अस्सलाम वालेकुम। इंडस डायलाग जे प्लेटफॉर्म तहत ही नई सीरीज़ स्टार्ट कई वई आहे, जंहिंजो मक़सदु आहे त अहिड़ियुनि हिस्टोरिकल पर्सनैलिटीज़ खे अंडर डिस्कशन आणणु, उन्हनि ते तबसरो करणु या उन्हनि जे जेके नज़रियात हा उन्हनि खे डिस्कस करणु, जिन्हनि तारीख़ जो रुख मटायो ऐं जेके नॉट ओनली हिस्टोरिकली पर जिन्हनि जे नज़रियात ऐं जिन्हनि जी जेका तर्ज़ हुकूमती उन जो अॼु ताईं कंटेम्पररी टाइम्स में बि उन जो इम्पैक्ट असां सभिनी ते पए थो पियो। सो उन सिलसिले में अॼु जेका पर्सनैलिटी आहे उहा आहे बेनितो मुसोलिनी। पाण बेनितो मुसोलिनी सभ खां पहिरियों उन जी ज़िंदगी खे डिस्कस कंदासीं, जेका जंहिं वक़्तनि में इहे लीडर्स पैदा थींदा आहिनि, जंहिं वक़्तनि में हू वॾा थींदा आहिनि, जंहिं टाइम ते जंहिं दौर में उन जो हिकिड़ो वॾी जेको सो इम्पैक्ट पवंदो आहे त उन्हनि जे नज़रियात ते, उन्हनि जी जेका आइडियोलॉजिकल बिल्डअप या आइडियोलॉजिकल ग्रोथ ऐं हू अॻिते वञी छा थींदा उन जो हिकिड़ो वॾो इम्पैक्ट पवंदो आहे। त पाण पहिरियों थोरो तबसरो कंदासीं त हू किथे ॼायो हो, माना उनजी पर्सनल लाइफ ते। सेकेंडली पोइ पाणींदासीं त उनजी आइडियोलॉजिकल लाइफ, त हू कहिड़े आइडियोलॉजी सां जेको आहे एफिलिएटेड रहियो ऐं कीअं उनजी आइडियोलॉजीज़ में शिफ्ट आयूं आहिनि, ऐं जॾहिं हू पावर में आयो त कहिड़ी तर्ज़ हुकूमत हुई उन जी, ऐं जेके उन जा मक़ासिद हा, जेके उन जा गोल्स हा, छा हू इटली में उहे गोल्स अचीव करे सघियो या न करे सघियो। एड उन खां पोइ हिकिड़ी जेका उन जी हिकिड़ी फेटफुल अलायंस आहे विद एडोल्फ हिटलर, ठीकु आहे। सो उन खे बि पाण ॾिसंदासीं त जेको फाशिस्ट इटली हो, उन जी जेका जर्मनी सां, जेका हिटलर जी जर्मनी उन सां अलायंस थियो त उहा छो थी ऐं उन जा छा इम्पैक्ट्स पिया। एट दी एंड हीअ हाणे एंड लाइ रखियो आहे, छा जेका हिन ते हिकिड़ो इन डिटेल तबसरो बि करिणो आहे, उहा आहे त मुसोलिनी जी जेका फाशिज़म जी डॉक्ट्राइन आहे उन खे पाण ॾिसंदासीं। हाणे फाशिज़म जी डॉक्ट्राइन उन जे पंहिंजे अल्फाज़नि में हिकिड़ो हूंदी आहे न जेनेरिक फाशिज़म, उन खे बि पाण डिस्कस कंदासीं त फाशिज़म इन जनरल सेंस छा आहे, ऐं जेको अॼुकल्ह जे ज़माने में असां अक्सर यूज़ कयूं था पिया, फेसबुक ते ट्विटर ते अक्सर ई ट्रेंड हलनि था त पाकिस्तान अंडर फाशिज़म, पर रियली एनीवन नोज़ त फाशिज़म व्हाट इज़ इट स्टैंड्स फॉर, त फाशिज़म असल में आहे छा। सो जेनेरिक फाशिज़म खे बि पाण डिस्कस कंदासीं, पर उन खां पहिरियों जेकी इटालियन फैशिज़म हुई, जेका ओरिजिनल फैशिज़म हुई, उन खे डिस्कस कंदासीं। ऐं ही जेका असांजी लेक्चर आहे, ही प्रीकर्सर आहे टू द नेक्स्ट लेक्चर जेको असांजो एडोल्फ हिटलर ते अचिणो आहे। जेका एडोल्फ हिटलर जंहिं आइडियोलॉजी जो फॉलोअर हुयो उहो फाशिज़म ई हो। अक्सर औकात असां वटि चवंदा आहिनि त हू नाज़िज़म जी आइडियोलॉजी हुई। नाज़िज़म इज़ अ मोडिफाइड फॉर्म ऑफ फाशिज़म, ठीकु आहे। नाज़िज़म में थोरा उन्हनि कोई एलिमेंट्स, जर्मन एलिमेंट्स विधा, पर असल में उहा हुई हिकिड़ी मुसोलिनी जी जेका आहे फाशिस्ट आइडियोलॉजी। सो ईअं त हिटलर खे बि तव्हां फाशिस्ट चई सघो था पिया। सो हिटलर वॉज अ फाशिस्ट बिफोर एंड नाज़ी आफ्टर, ठीकु आहे। सो पहिरियों हू बि फाशिस्ट हो। सो दैट्स वाइ पोइ अॼु जी वीडियो खे पंहिंजो बुनियादु बणाए असां अॻिते हली हिटलर ते जेको आहे सो उहो बि अहिड़ी हिकिड़ी वीडियो कंदासीं जंहिंमें पोइ असां हिटलर जी जेका आहे इहे सभु उनजी ज़िंदगी ऐं पोइ उन जी जेका नज़रियात था ऐं कीअं जेको आहे सो नाज़ी जर्मनी वॉर ट्रिगर कई ऐं पोइ उन में छा थियो, स्पेशली इन टर्म्स ऑफ हॉलोकास्ट वग़ैरह, पोइ इन सभ खे बि डिस्कस कंदासीं। पर अॼु असां जेको आहे सो असांजो मौज़ू आहे उहो बेनितो मुसोलिनी आहे। हाणे बेनितो मुसोलिनी खे पढ़ण खां पहिरियों असां उन टाइम जो जी जेका आहे सो इन्वायरमेंट, यूरोपियन इन्वायरमेंट खे ॾिसूं। फर्स्ट ऑफ ऑल हिकिड़ो ब्रीफली उन खे ॾिठो वञे। सो 1871 में इटली यूनिफाई थी, ठीकु आहे। उन खां अॻु में इटली मुख़्तलिफ़ नंढे जेका आहे सो किंगडम्स में ऐं सिटी स्टेट्स में हुई। जीअं त किंगडम ऑफ नेपलस हुई, जंहिंमें जेके किंगडम ऑफ टू सिसलीज़ बि चवंदा आहिनि, जेका सदर्न इटली हुई, उहा हिकिड़े सेपरेट मोनार्क्स जे अंडर हलंदी हुई। तव्हांजो पीडमोंट सार्डिनिया किंग विक्टर इमैनुअल द फर्स्ट उन जे अंडर हूंदी हुई। इन खां अलावा तव्हांजा जेके लंबोर्डी, विनीशिया, इहे हुया, इहे ऑस्ट्रिया जे कब्ज़े में हा। इन सां गॾोगॾु तव्हांजा पेपल स्टेट्स आहे जंहिंखे पॉप हलाईंदो हो, जेके तव्हांजा हा रोम, स्पेशली रोम सां गॾु जेके बि स्टेट्स आहे उन्हनि खे पेपल स्टेट्स चवंदा हुआ, ठीकु आहे। सो हिकिड़ी 1850s जे एंड खां वठी हिकिड़ी मूवमेंट स्टार्ट थी हुई जंहिंखे इटालियन यूनिफिकेशन मूवमेंट चवंदा आहिनि। सो जंहिंमें मुख़्तलिफ़ जंगियूं बि लड़ियूं वियूं ऐं जंहिंमें
मुख़्तलिफ़ डिप्लोमेटिक बि मैनूवर्स कया विया उन टाइम जो जेको काउंट कैवोर हो ऐं गारिबाल्डी सो ऐं उन जी हिकिड़ी जेका आहे सो आइडियोलॉजिकल फाउंडेशन प्रोवाइड कई, जुसेफ मज़ीनी उन हिकिड़ी प्रोवाइड कई। सो उन ते बेस करे 1871 में जेको आहे सो किंगडम ऑफ इटली जेको आहे सो उहो प्रोक्लेम थियो। इवेंचुअली हू जेका अॼु मॉडर्न फॉर्म में असां इटली ॾिसूं था पिया सो ही उहा यूनिफाई थी। ठीकु आहे। सो हाणे इटली त यूनिफाई थी वई, पर हाणे छा जेका इटली बि उन टाइम मुख़्तलिफ़ मकतबा फ़िक्र जे माण्हुनि सां, मुख़्तलिफ़ एथनिक ग्रुप्स सां जेका उहा इनहेबिटेड हुई। ठीकु आहे। तव्हांजे जेके पेपल स्टेट्स में तव्हांजी कैथोलिक चर्च उहा प्रीडोमिनेंट हुई, उतां जे माण्हुनि जो लाइफ स्टाइल अलॻि हो, नेपलस में अलॻि हो ऐं पीडमोंट सार्डिनिया में अलॻि हो। इवन लैंग्वेज जे डायलैक्ट्स में इलाही डिफरेंसिस हुयूं। ऑस्ट्रिया ऐं फ्रेंच जे कंट्रोल में बि कुझु इलाइक़ा हुआ। ठीकु आहे। सो जॾहिं यूनिफाइड थियूं आहिनि सो माण्हू डिवाइडिड हुआ, माण्हू यूनिफाइड न हुआ। सो इतां हिकिड़ी प्रोजेक्ट स्टार्ट करण जी कोशिशि कई हुई त हाणे इटली त ठही वई आहे, हाणे इटालियंस ठाहिणा आहिनि, पर उहा छा जेका उन में टाइम लॻणो आहे, सो उहो बि हिकिड़ो वॾो प्रोसेस हूंदो। एट द सेम टाइम ॾिठो वञे त जेको 19वीं सदी आहे उहा तमामु सेंचुरी ऑफ अपहीवल्स हुई। ठीकु आहे। 1815 में बैटल ऑफ वाटरलू थियो, जंहिंमें नेपोलियन खे शिकस्त ॾिनी वई ऐं कांग्रेस ऑफ वियना थी। पोइ इलाही जेके सो कांग्रेसिस थियूं ऐं पोइ तव्हां ॾिठो हूंदो 1830 में रेवोल्यूशन्स आया थ्रू आउट द यूरोप, स्पेशली फ्रांस में। 1848 में ॿीहर रेवोल्यूशन्स आया ऐं उन में बि फ्रांस ते ॾाढो इम्पैक्ट पियो त फ्रांस जो जेको रूलर चेंज थी वियो। ठीकु आहे। सो सॼो यूरोप जेको आहे उहो हिकिड़ी उथल पुथल वारी सूरत हाल में हुई ऐं इन में ई जेको आहे सो कार्ल मार्क्स जा जेके आइडियाज़ आहिनि उहे बि थ्रू आउट द यूरोप गर्दिश पिया करनि। कार्ल मार्क्स जा जिन जे आइडियाज़ हिकिड़ो जेको आहे सो ट्रेडिशनल या कन्वेंशनल जेके आइडियाज़ हुआ लिबरलिज़म जा या जेके कंज़र्वेटिज़म जा, उन जो हिकिड़ो अल्टरनेटिव बि प्रोवाइड कयो। सो ॾिठो वञे त 19वीं सदी जी यूरोप में हेठिएं लेवल ते जेके हेठियां तबिका हुआ, वर्कर हुआ, मज़दूर हुआ, उहे मार्क्सिस्ट आइडियोलॉजी सां घणा एफिलिएट थियणु लॻा। ठीकु आहे। सो हिकिड़ी वर्कर्स जी हेठिएं लेवल ते हिकिड़ी मूवमेंट्स हलनि पियूं। ठीकु आहे। जंहिंजे करे यूरोप में इंस्टेबिलिटी बि ॾाढी आई। सो अहिड़े सिचुएशन में 1883 में 29 जुलाई में मुसोलिनी पैदा थियो नॉर्दर्न इटली जे हिकिड़े टाउन में। हाणे मुसोलिनी अॻिते वञी छा थींदो, उन जो हिकिड़ो वॾो तालुक़ु मुसोलिनी जे पंहिंजी फैमिली सां आहे। मुसोलिनी जो जेको वालिद हो एलेज़ांड्रो मुसोलिनी पाण हिकिड़ो हुयो त लोहार, बट एट द सेम टाइम उहो हिकिड़ो आर्डेंट सोशलिस्ट बि हो, उहो हिकिड़ो रेवोल्यूशनरी सोशलिस्ट बि हो। एट द सेम टाइम उनजी जेका माउ हुई जंहिंजो रोज़ नालो हो, उहा हिकिड़ी कंज़र्वेटिव कैथोलिक हुई। ठीकु आहे। सो मुसोलिनी जॾहिं उन अखि खोली ऐं जेको आहे सो हू घुमण फिरण जे इन जे क़ाबिल थी वियो, पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो वालिद साहिब जे दुकान ते बि वेंदो हुओ ऐं हुन सां गॾु कमु बि कराईंदो हुओ ऐं इते ई हू वालिद साहिब जी जेका सोशलिस्ट आइडियोलॉजी मां बि इम्पैक्ट थियणु लॻो। हाणे हिकिड़ी ॿी इम्पॉर्टेंट शइ इहा आहे त मुसोलिनी जे फैमिली में रेवोल्यूशनरी उहे फीलिंग्स एतिरियूं हुयूं त मुसोलिनी जो जेको नालो बेनिटो एमिलकेयर एंड्रिया मुसोलिनी। हाणे इन जे जेके नाले खे जेकॾहिं पुरज़ो कयो वञे त मुसोलिनी जी जेका पंहिंजी हुई उहो सिर्फ़ु उन जी जेका आहे सरनेम हुई मुसोलिनी। बाक़ी जेका बेनिटो उन जे नाले में ऐड कयो वियो उहो डिराइव्ड हो फ्रॉम मैक्सिकन प्रेसिडेंट बेनितो गॉरेज़, जेको हिकिड़ो रेवोल्यूशनरी हो, लिबरल रेवोल्यूशनरी हो ऐं नेटिव अमेरिकन हो। सो मुसोलिनी जो वालिद उन मां ॾाढो इम्प्रेस हुयो। सो दैट्स वाई उन पंहिंजे पुट जे नाले में बेनितो ऐड करे छॾियो। इन खां अलावा एमिलकेयर एंड एंड्रिया, इहे ॿई मुसोलिनी जे वालिद जेको एलेज़ांड्रो हो उन जा कंटेम्पररीज़ हुआ। इहे ॿई सोशलिस्ट रेवोल्यूशनरी बि हुआ। ठीकु आहे। सो इन्हनि जी एक्टिविटीज़ ऐं इन्हनि जी जेका कमिटमेंट हुई टू सोशलिस्ट कॉज़ ऐं उन जी सर्विसिस हुयूं, उहो बि हिकिड़ो सोर्स ऑफ इंफॉर्मेशन हुयो फॉर मुसोलिनीज़ फादर, जंहिं उहे नाला जेके आहिनि पंहिंजे जेको पुट ते रखिया। सो हितां सम्झी सघिजे थो त मुसोलिनी लाइ कहिड़ी लेगेसी, आइडियोलॉजिकल लेगेसी उहा उन जो वालिद छॾी। सो लाज़मी ॻाल्हि आहे इन शइ जी अॻिते वञी करे हिकिड़ी वॾी बेरिंग थियणी आहे, वॾी हिकिड़ी असरु थियणी आहे मुसोलिनी जी पर्सनैलिटीज़ में, त हू अॻिते वञी कहिड़ी आइडियोलॉजी खे फॉलो कंदो। हाणे इन शइ खां ई ख़ौफ़ज़दा हुई मुसोलिनी जी अमड़, छा जेका उहा पाण कैथोलिक हुई ऐं उहा न पई चाहे त एनार्किस्ट ऐं सोशलिस्ट जे सोबत में घणो रही करे मुंहिंजो पुटु ख़राबु थी वञे या कोई कंहिं ॿिए रस्ते ते हली पए। सो दैट्स वाई उन हिकिड़ी कैथोलिक बोर्डिंग स्कूल में मुसोलिनी खे मोकिलियो ऐं उते जॾहिं मुसोलिनी वियो सो मुसोलिनी पाण पंहिंजे किताबनि में डायरीज़ में लिखंदो आहे त उते जेके कैथोलिक प्रीस्ट आहे इन जे फादर जी जेका सोशलिस्ट आइडियोलॉजी हुई या जेके एक्टिविटीज़ हुयूं, सो
उन जे करे हिन खे सुठे नमूने ट्रीट न कंदा हुआ, इन खे थोरो डिस्क्रिमिनेट कंदा हुआ। ऐं उते इवन मुज़ोलिनी नंढी एज में उते हिन एक्टिविज़म इवन स्कूल में बि स्टार्ट करे छॾी। उन जो सबूत इन ॻाल्हि खां मिले थो पियो त जॾहिं हू 10 सालनि जो हो, ठीकु आहे, सो उते 10 सालनि जो हो, त मतिलबु 1893 में उन हेडमास्टर ख़िलाफ़ु हिकिड़ो हिते एहतजाजी मुज़ाहिरो बि करायो ॿारनि सां गॾु, जेको हॉस्टल जी मानी सही न पई मिले, ठीकु आहे, सुठी न हुई, उन जी क्वालिटी सही न हो, पर स्टिल उन खे टॉलरेट कयो वियो। पर हिते जॾहिं हिकु वाक़ियो ईअं थियो जेको हिकिड़ो जेकी एक्सटेंट लाइन क्रॉस थी वई, उहा हुई त मुज़ोलिनी चवनि था पिया त उन हिकिड़े ॿार खे जेको आहे सो चाकू ॾेखारियो ऐं उन जे गले ते चाकू रखियसि, जंहिंजे करे इन खे उतां एक्सपेल कयो वियो ऐं पोइ ई पंहिंजे घर हलियो वियो। हाणे जॾहिं घर हलियो वियो त उन जी अमड़ ॾाढी परेशान हुई, पर इन जी अमड़ पाण हिकिड़ी स्कूल टीचर हुई, सो उन सोचियो त छो न मां पाण पढ़ावांसि, त पाण पढ़ाइण जी कोशिशि कई, पर उहो एॾो ख़ासि कामयाबु न थी। पोइ इवेंचुअली ॿीहर उन हिकिड़े मुज़ोलिनी खे हिकिड़े ॿिए बोर्डिंग स्कूल में मोकिलियो जेको थोरो सेक्युलर स्कूल हो। हिते मुज़ोलिनी खे मसाइल थिया, बट स्टिल हू सर्वाइव करे वियो ऐं हुते इवेंचुअली हू 18 सालनि जी उमिरि में 1901 में हू ग्रेजुएट थी वियो। ऐं जेको आहे सो ग्रेजुएट थियण खां पोइ हू वरी ॿीहर घर आयो, पर हिते वरी हिन खे मुआशिरे जी सचाई जो सामनो करिणो पियो, त हाणे हिन खे रोज़गार बि ॻोल्हणो आहे। सो हिते उन टाइम सूरत हाल ईअं हुई, छा जेका इटली जी इकोनॉमिक कंडीशन्स सुठियूं न हुयूं, सो मोस्टली जेके इटालियंस हुआ साउथ इटली में स्पेशली उहे वेंदा हुआ स्विट्ज़रलैंड मज़दूरी वग़ैरह करण लाइ, कमाइण लाइ। सो सेम मुज़ोलिनी सां बि ईअं थियो, मुज़ोलिनी वियो उते एज़ एन एमिग्रेट वियो, हू स्विट्ज़रलैंड वियो ऐं उते एज़ अ ब्रिक लेयर, एज़ अ मज़दूर, एज़ अ मिस्त्री उन कमु करणु शुरू करे छॾियो ऐं जेका डेली वेजिस जी मुख़्तलिफ़ जॉब्स कंदो हो। ऐं उते ई जेको आहे सो ही प्रैक्टिकली पंहिंजी जेका आहे सो सोशलिस्ट एक्टिविज़म जी बि शुरूआति कई। उते छा जेका स्विट्ज़रलैंड गढ़ हुयो मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे मज़दूरनि जो, ऐं उते मार्क्सिस्ट आइडियाज़, सोशलिस्ट आइडियाज़, उहे तमामु जेके आहिनि सो उहे एक्टिव रहंदा हुआ ऐं उते सरगर्म रहंदा हुआ। सो मुज़ोलिनी बि अहिड़े माण्हुनि जी सोबत में अची वियो ऐं सोशलिस्ट आइडियाज़ खे मज़ीद सुठे नमूने सम्झणु लॻो। हिकिड़ी तुंहिंजी लेगेसी हुई फादर तरफ़ां, उन खे ट्रेनिंग मिलियल हुई, त फादर जी एग्ज़ाम्पल उन जे साम्हूं हुई, बट स्टिल उन खे जेका आहे सो हिकिड़ी मज़ीद हिकिड़ी ट्रेनिंग उते मिली उन वर्कर सां गॾु। उते ॿिया जेके मज़दूर हुआ वर्कर्स हुआ, उन सां गॾु बि हू रहणु लॻो। पर इहो आहे त इहे बि एविडेंसिस मौजूदु आहिनि त कॾहिं उन खे रोज़गार लॻंदी हुई, कॾहिं न बि लॻंदी हुई, ऐं कॾहिं इवन हू रोडनि ते सुम्हंदो हो, कंहिं कुंड ते सुम्हंदो हो, ऐं कॾहिं हू पिनंदो बि हो। सो इन जी एक्टिविटीज़ जे करे, इवन घणे पिनण जे करे, माण्हुनि खे परेशान ऐं तंग करण जी वजह खां इन खे इवन पुलिस बि हिकु चकर खणी वई हुई। ऐं जेको आहे सो चवंदा त पुलिस जेको आहे सो उन खे उन जी रिपोर्ट में डिस्क्राइब कयो त ही इज़ इल एंड विथ नो डिज़ायर टू वर्क। माना ही इल नॉट नेसेसरली न आहे त इल माना बीमार हो, इल माना त हीअ बसि ज़हनी तौर ते बीमार आहे ऐं को कमु करण जी हिन खे कोई नियत नथी लॻे, ठीकु आहे। सो अहिड़ी हालतुनि मां बि हू गुज़रियो, पर स्टिल उहो हेॾी ॿाहिरि निकिरी आयो ऐं उन मार्क्सिस्ट सर्कल में हू रहणु लॻो। ऐं इवन थियो ईअं त उते जी हिकिड़ी लोकल सोशलिस्ट न्यूज़पेपर में हिन खे जेको आहे सो हिन खे मौक़ो मिलियो लिखण जो उन लाइ एज़ अ राइटर। सो ही लिखणु लॻो ऐं उते जेका आहिनि सो हिन तमामु सख़्तु ऐं रेडिकल सोशलिस्ट ख़्यालनि जूं जेका आहिनि सो एक्सप्रेशन कयूं, उहे ख़्यालूं एक्सप्रेस कयूं उन अख़बार तहत। इन इटालियन पार्लियामेंट, इटालियन सियासत खे ॾाढो क्रिटिसाइज़ कयो, इन हद ताईं त उते मशहूरु थी वियो जेको सोशलिस्ट सर्कल्स में मुज़ोलिनी एज़ एन अथॉरिटेरियन कम्युनिस्ट। हाणे हीअ अथॉरिटेरियन कम्युनिस्ट, हाणे हिते तव्हां अंदाज़ो हणी सघो था पिया त उन जी जेका एक्सट्रीम हुयूं, एक्सट्रीमिस्ट सोशलिस्ट व्यूज़, जंहिंजे करे उन खे अथॉरिटेरियन कम्युनिस्ट चवणु लॻो, माण्हू लॻा थिए। ऐं पोइ हिते ई एज़ एन आयरनी ॾिसंदो त अॻिते हली करे पोइ मुज़ोलिनी छा थो करे सोशलिस्ट एंड कम्युनिस्ट आइडियोलॉजी सां। एट द सेम टाइम इटली में छा जेका उन टाइम लाज़मी हो, कंपलसरी हो फ़ौज खे जॉइन करणु ऐं फ़ौज में सर्विस ॾियणु। सो मुज़ोलिनी उहो न वियो ऐं उन खां लवाए वियो ऐं उहो जेको आहे सो स्विट्ज़रलैंड में हो, ठीकु आहे। सो इन जी एब्सेंशिया सां मुराद आहे त हिन जी गैर मौजूदगी में हिन खे सज़ा बि मिली इटली में। ऐं पर हिन जी एक्टिविटीज़ उते स्विट्ज़रलैंड में हलनि पियूं ऐं इवेंचुअली स्विस पुलिस इन खे गिरफ़्तार करे डिपोर्ट करे छॾियो इटली, जिते इन खे हल्की क़ैद मिली। पर इन खे जेको आहे सो रिलीज़ कयो वियो इन शर्त ते त हू पंहिंजी मिलिट्री सर्विस पूरी कंदो। ऐं जेको हिन कई, हिन 1905 खां 1906 ताईं साल ॾेढ खनि उन
सर्विस ॾिनियूं आर्मी में ऐं हू ॿाहिरि आयो जेको आहे सो वापसि आयो ऐं उन खां पोइ हू 1909 ताईं एज़ अ टीचर, हाणे हीअ उन जी अमर जो प्रोफेशन हो। अच्छा, हिन दरम्यान हुनजी अमर फौत थी चुकी हुई, ठीकु आहे। सो हीअ उन पंहिंजे अमर जो प्रोफेशन उहो चूज़ कयो ऐं साल ॾेढ खनि हिन एज़ अ टीचर बि सर्व कयो कंहिं स्कूल में। पर हिन जी जेका एक्टिविटीज़ हुयूं, ठीकु आहे, ऐं हिन जी आइडियोलॉजी जे करे स्कूल वारा न कढियो, पर हिन जी जेका एक्टिविटीज़ हुयूं उन जे करे हिन वरी उहे पंहिंजी जॉब छॾे वियो ऐं जेको आहे सो ही वरी ॿीहर उन पंहिंजे सोशलिस्ट सर्कल्स में अचणु लॻो। हाणे या त इटालियन जेके पुलिस रिकॉर्ड्स आहिनि, हाणे पुलिस रिकॉर्ड्स में उनजी पर्सनैलिटी खे डिफाइन कयो आहे, इहो लाज़मी आहे इन खे ॾिसणु। छा जेका मुसोलिनी जी पर्सनैलिटी बाबति ही अर्लीएस्ट जेके टेक्स्ट मौजूदु आहिनि त कहिड़े नमूने जी पर्सनैलिटी आहे, मे बी साइकोलॉजिकल हिकिड़ी असांखे विंडो मिली वञे त उनजी कहिड़े नमूने जी पर्सनैलिटी हुई। सो इटालियन जेके पुलिस रिकॉर्ड्स आहिनि उहो मुसोलिनी खे डिस्क्राइब था करनि एज़ एन इम्पल्सिव एंड वायलेंट यंग मैन। माना हू इम्पल्सिव हुयो, हू इम्पल्स बिना सोचे सम्झे एक्ट कंदो हो ऐं हू तमामु हिकिड़ो वायलेंट जेको आहे सो माण्हू हुयो। पर स्टिल एनीवेज़ हुन रिलीज़ कयो, हिन आर्मी में सर्विस ॾिनी एज़ अ टीचर कयो ऐं पोइ हलियो वियो हू स्विट्ज़रलैंड, ठीकु आहे, ॿीहर। स्विट्ज़रलैंड में उन हिकिड़ी लोकल जेका लेबर पार्टी हुई उन जो लोकल सेक्रेटरी तौरु हिकिड़ी जॉब वरिती ऐं इन सां गॾोगॾु हिकिड़ी सोशलिस्ट न्यूज़पेपर हुई जंहिंखे चवंदा आहिनि द फ्यूचर ऑफ द वर्कर, उन जो हू एडिटर बि रहियो हुते। हाणे हिते तव्हां ॾिसो था पिया त हू केतिरो त सोशलिस्ट सर्कल्स में हली वियो आहे त हू सोशलिस्ट अख़बारनि लाइ लिखे थो पियो, हू लेबर पार्टी जो लोकल सेक्रेटरी बि थिए थो पियो, इन सां गॾोगॾु हू द फ्यूचर ऑफ वर्कर नाले जेको आहे सो हिकिड़ी अख़बार आहे उन बि जेका आहे सो एडिटरशिप संभाले थो पियो। सो ॾिसी सघो था पिया त उन जी कमिटमेंट टू सोशलिस्ट कॉज़ केतिरी हुई। त इन खां पोइ हू वरी ॿीहर इटली अचे थो पियो 1910 में, ठीकु आहे। सो हाणे विदिन हिकु साल जे जॾहिं उन एज़ अ टीचर वारी जॉब खां इस्तीफ़ो ॾिनो 1909 में ऐं 1910 में वरी हू इटली मोटी आयो। इन दरम्यान त कुझु महीना या साल उन जेको आहे सो एज़ अ लेबर सेक्रेटरी एंड हिकिड़ी जेका आहे सो फ्यूचर ऑफ द वर्कर नाले अख़बार जो एडिटरशिप उहो उन संभाली। हाणे हिकिड़ी बेचैनी बि ॾिसी सघो था त मुसोलिनी में त उहो हिकु जॉब ते वेहे नथो, हू कंटिन्यूसली जेको आहे सो मूवमेंट करे रहियो आहे, कंटिन्यूसली हू एॾो ओॾे थी रहियो आहे, ठीकु आहे। सो हू मिलान वियो, इटली मोटी आयो त हू मिलान में कुझु अरसो रहियो ऐं वरी जेको आहे सो मोटी आयो। ऐं जॾहिं हू मोटी आयो पंहिंजे होम टाउन त उते हिकिड़ी लोकल सोशलिस्ट वीकली न्यूज़पेपर हुई जंहिंखे चवंदा आहिनि द क्लास स्ट्रगल, उन जी हिन जेका सो एडिटरशिप संभाली। ऐं इन में ई जेको आहे सो हिन पंहिंजी हिकिड़ी लोकली हिकिड़ो सोशलिस्ट लीडर या लोकल हिकिड़ो सोशलिस्ट तौरु पंहिंजी रेप्यूटेशन बिल्ड कई आहे। हाणे वरी उते ॾिसो त पहिरीं उन न्यूज़पेपर हुई हिकिड़ी जेको स्विट्ज़रलैंड में उन एडिटरशिप कई, उन जो एग्ज़ैक्ट नालो न आहे हिन वक़्तु मूं वटि। सेकेंडली उन द फ्यूचर ऑफ वर्कर जॉइन कयो। थर्डली तव्हां ॾिठो हूंदो उन वरी द क्लास स्ट्रगल। हाणे हीअ ॾिसो द क्लास स्ट्रगल त मार्क्सिस्ट थ्योरी जी, मार्क्सिस्ट फिलोसफी जो मेन कोर आहे। हाणे जेको माण्हू द क्लास स्ट्रगल जी एडिटरशिप करे थो पियो, पोइ तव्हां अंदाज़ो हणी सघो था पिया त हू कंहिं हद ताईं सोशलिस्ट हुयो। हाणे क्लाइमेक्स उन जी किथे पहुती त 1911 में जॾहिं उन टाइम जी इटली उहा लिबिया खे इन्वेड पई करे, त उन टाइम मुसोलिनी एज़ अ सोशलिस्ट उन शइ ते एहतजाज कयो ऐं उन ते तमामु एजिटेट कयो त अकॉर्डिंग टू मुसोलिनी जे वर्ड्स उन टाइम पंहिंजे अख़बार में लिखियो त दिस इज़ अ क्राइम अगेंस्ट ह्यूमैनिटी, त जेकी ही इम्पीरियल जेको आहे सो इन्वेजन आहे लिबिया जे माण्हुनि जी ऐं उन्हनि खे जेको आहे सो सबजुगेट कयो वञे थो पियो, ही क्राइम अगेंस्ट ह्यूमैनिटी आहे। उन तमामु हिकिड़े वॾे लेवल ते उन स्ट्राइक्स में, उन धरणनि में, उन एहतजाजी मुज़ाहिरनि में पंहिंजी राइटिंग जे थ्रू उन शइ खे अपोज़ करण जी कोशिशि कई। ऐं इन जे करे ई जेको आहे सो मुसोलिनी खे जेल में बि विधो वियो ऐं हू तक़रीबन 6 महीना इन सिविल अनरेस्ट जे करे 6 महीना हू जेल में हुयो। जॾहिं हू जेल मां ॿाहिरि आयो 1912 में, ठीकु आहे, सो उन जी हिकिड़ी रेप्यूटेशन सोशल डिस्ट्रक्शन लाइ ऐं कहिड़े वॾे लाइ उन जी ऑरेटरी स्किल्स जे करे त कीअं माना सोशल डिस्ट्रक्शन करे थो पियो, उन जी हिकिड़ी रेप्यूटेशन ठही चुकी हुई। ऐं जॾहिं हू निकितो त उन टाइम जी जेका सोशलिस्ट इटालियन सोशलिस्ट पार्टी हुई उन जी जेका मेन न्यूज़पेपर हुई जंहिंखे चवंदा अवांती, उन अवांती हिकिड़ी स्टेटमेंट ॾिनी त कॉमरेड मुसोलिनी लेफ्ट द प्रिज़न दिस मॉर्निंग मोर सोशलिस्ट देन एवर। माना मुसोलिनी हाणे प्रिज़न मां निकितो आहे पर हू मोर सोशलिस्ट देन एवर आहे। हाणे हे उन टाइम जी मेन स्ट्रीम सोशलिस्ट मैगज़ीन सोशलिस्ट अख़बार थी चवे, ठीकु आहे। ऐं एतिरी त उते जी सोशलिस्ट सर्कल्स में मुसोलिनी जी रेप्यूटेशन ठही चुकी हुई।
सो एज़ अ मुज़ोलिनी इन शइ जो फ़ाइदो बि खणण जी कोशिशि कई। 1903 में 1913 में इलेक्शन्स थिया पार्लियामेंट्री, उन में नी पार्टिसिपेट करण जी कोशिशि कई, पर हू कामयाबु न थी सघियो ऐं हू इलेक्शन जेको आहे सो हाराए वियो। इन खां पोइ 1914 में पाण ॾिठो त वर्ल्ड वॉर 1 स्टार्ट थी। हाणे हिते जेका आहिनि इंट्रस्टिंग हिकिड़ी सिचुएशन पई उहा क्रिएट थिए। वर्ल्ड वॉर 1 स्टार्ट थी आहे, सो मुज़ोलिनी उन टाइम जी इटालियन सोशलिस्ट पार्टी खे ही जेको आहे सो एडवाइस कयो, ठीकु आहे, त यार इटली शुड रिमेन कंप्लीटली न्यूट्रल इन वर्ल्ड वॉर 1। हाणे ही दिस वॉज समथिंग द सोशलिस्ट ऑफ हिज ओन टाइम डिसएग्रीड। ठीकु आहे, सोशलिस्ट उन टाइम चवनि पिया त असांखे इंटरवीन करणु घुरिजे वॉर में, पर जेको मुज़ोलिनी हो उहो चए पियो त न करणु घुरिजे। असल में उन टाइम सोशलिस्ट जेके बि हा, इवन मुज़ोलिनी बि जॾहिं लिबिया वारो क्राइसिस थियो, हे उन क्राइसिस खे प्रमोट कंदा हुआ, उन में ख़ुशि हा फॉर अ रीज़न त हे चवंदा हुआ त हिकिड़ी क्राइसिस इंटरनेशनल क्रिएट थी वेंदी ऐं पोइ उन क्राइसिस जे थ्रू हिकिड़ी रेवोल्यूशन ईंदी। जीअं तव्हां ॾिठो हूंदो त वर्ल्ड वॉर 1 में पोइ 1917 में जॾहिं बोल्शेविक रेवोल्यूशन आई त हिकिड़ी वॉर जी स्टेज में हिकिड़ी केओटिक सिचुएशन में हिकिड़ी पोइ उहा जेको आहे सो रेवोल्यूशन आई। सो हे बि सोचनि पिया त जेकॾहिं इटली इन्वॉल्व कंदी त इंस्टेबिलिटी थी वेंदी, इवेंचुअली असां टेक ओवर कंदासीं, हिकिड़ी रेवोल्यूशन टाइप अची वेंदी, मार्क्सिस्ट रेवोल्यूशन। सो दैट्स वाई ही ख़ुशि हा। सो इन करे ई जेके लिबियन क्राइसिस थियो उन में बि मुज़ोलिनी एक्टिविज़म कई ऐं पर हिते हिन जेको आहे सो ही कयो त यार असांखे न्यूट्रल हुजणु घुरिजे। पर उन जी जेका उन टाइम जी सोशलिस्ट जेका मैगज़ीन्स हुई, सोशलिस्ट जेके लीडर्स हुआ, उहे डिसएग्री करनि पिया। उहे चवनि पिया न असांखे जेको आहे सो इंटरवीन करणु घुरिजे। ऐं दैट्स वाई थियो छा त पोइ मुज़ोलिनी उन अख़बार जी जेका एडिटरशिप हुई, जेका अवांती उन अख़बार जी उनजी फुल फॉर्म आहे द फॉरवर्ड, ठीकु आहे, माना वे फॉरवर्ड या फॉरवर्ड यागूत। सो उन मैगज़ीन जी एडिटरशिप जेका हिन वटि हुई जॾहिं हू जेल मां निकितो, सो 6 महीननि वारी कैद खां पोइ जॾहिं हू निकितो, सो इन उहा एडिटरशिप खां इस्तीफ़ो ॾिनो। ऐं हिन जी जेका आहे सो ही सपोर्ट हुयो फॉर न्यूट्रलिटी इन द वॉर, इन जे करे इन खे पोइ वरी इवेंचुअली सोशलिस्ट सर्कल्स मां बि कढियो हुयो। हाणे इंट्रस्टिंगली, हाणे हिते इंट्रस्टिंग आहे त जॾहिं हू इस्तीफ़ो ॾेई हलियो वियो आहे, 1 महीने खां पोइ हू हिकिड़ी अख़बार में लिखे थो पियो ऐं उहो सेम उहे जेके सोशलिस्ट हुआ जेके चवनि पिया त वॉर में वञणु घुरिजे, उहो ई स्टांस कॉपी करे थो पियो। ऐं ही बि उहो चए थो पियो त इटली खे उन वर्ल्ड वॉर 1 में अचणु घुरिजे, इन्वॉल्व थियणु घुरिजे। हाणे 1 महीनो अॻु जंहिं हिकिड़ी न्यूज़पेपर जी एडिटरशिप छॾे ॾिनी, जंहिं हिकिड़ो एडी क्रिटिसिज़म कई ऐं उन खे पार्टी मां ई कढियो वियो, ऐं 1 महीने खां पोइ ॿीहर ही वरी उन जी ॻाल्हि ते अची वियो आहे त यार हा असांखे इंटरवेन करणु घुरिजे। सो हितां मुज़ोलिनी जी पर्सनैलिटी जो हिकिड़ो ॿियो बि रुख़ साबित थिए थो पियो, जेको रिकॉर्ड्स में बि मौजूदु आहे, त ही इम्पल्सिव हुयो पहिरीं ॻाल्हि, ऐं यू टर्न्स घणा वठंदो हो। ठीकु आहे, ही अपोज़िट डायमेट्रिकली अपोज़िट व्यूज़ बि जेको आहे सो उहो एक्सप्रेस कंदो हो। ठीकु आहे, त हिकु वक़्त ते हू हिकिड़े व्यूज़ खे सपोर्ट करे थो पियो ऐं ओवर नाइट उन जा व्यूज़ टोटली अगेंस्ट अपोज़िट बि थी वेंदा हुआ। सो ही बि हिन जी पर्सनैलिटी जो हिकिड़ो अहम जुज़ आहे। ठीकु आहे, सो हिन जी आइडियोलॉजिकल कमिटमेंट या डेडिकेशन टू अ पर्टिकुलर कॉज़ कॾहिं बि न हुई। ठीकु आहे, इन करे चवंदा आहिनि त हीउ हिकिड़ो अपॉर्चुनिस्ट पॉलिटिशियन हो, जेको सिचुएशन ऐं माहौल खे ॾिसी करे पंहिंजा व्यूज़ उन हिसाब सां उहो उन खे चेंज कंदो ईंदो हो। ठीकु आहे, हाणे उहो इंटरवेंशन जे फेवर में इन हद ताईं हलियो वियो त पोइ मुज़ोलिनी हिकिड़ी जेका आहे सो ऑर्गेनाइज़ेशन ठाही 1914 में, जंहिंजी 1914 जे डिसंबर में। ठीकु आहे, जेका फाशी जी रेवोल्यूशनरी अहिड़े नमूने सां हिकिड़ी हुई ऑर्गेनाइज़ेशन। हाणे हिते फाशी लफ़्ज़ यूज़ थियो हो, फाशी माना रेवोल्यूशनरी इंटरवेंशनिस्ट जेके हा न, उन जो हिकिड़ो जथो। हाणे फाशी लफ़्ज़ खे जेकॾहिं ॾिठो वञे, छा जेका मेन उनजी जेका डॉक्ट्राइन आहे फाशिज़म जी, उहो हितो ई निकितो आहे। फाशी चवंदा आहिनि हिकिड़ी जथे खे चइजे, ठीकु आहे, हिकिड़ी बैंड खे चइजे या हिकिड़ी, पर सवले लफ़्ज़नि में हिकिड़ो जथो ॾिठो वञे। ठीकु आहे, सो रेवोल्यूशनरीज़ जो हिकिड़ो जथो, उन खे तव्हां चओ था फाशी डे रेवोल्यूशनरी। ठीकु आहे, सो अहिड़े हिसाब सां ही हिकिड़ी प्रो इंटरवेंशनिस्ट ऑर्गेनाइज़ेशन हुई, तंज़ीम हुई। ठीकु आहे, जंहिंजो मक़सदु हो त इंटरवेंशन कई वञे वॉर में, ऐं इवेंचुअली उहा इंटरवेंशन थी बि सही। इटली 1915 में उहो वॉर में आई बि सही। ठीकु आहे, त हाणे हिते हिटलर जी जेका शिफ्ट नज़र अचे थी पई त हू हाणे फाशी साइड अची रहियो आहे। हाणे असां वटि फाशिस्ट लफ़्ज़ बुरो न आहे, फाशिस्ट जी डेफिनेशन काई अहिड़ी न आहे त उन में काई अहिड़ी शइ ग़लति शइ आहे।
ठीकु आहे, जीअं चवंदा आहिनि एंटी सेमाइट हिकिड़ी ग़लति शइ आहे, ठीकु आहे, इस्लामोफोब हिकिड़ी ग़लति शइ आहे, त न उहो लफ़्ज़ ॿुधाईंदो आहे त हीअ शइ जे ख़िलाफ़ु आहे। हाणे फाशी लफ़्ज़ माना अहिड़ो कोन आहे, फाशी माना हिकिड़ो जथो चइजे, हिकिड़ो ग्रुप चइजे, ठीकु आहे, ठीकु आहे, जीअं चवंदा आहिनि यूनाइटेड स्टेट्स या यूनाइटेड नेशनल पार्टी, ठीकु आहे, सो माना हिकिड़ी यूनाइटेड हिकिड़ी कम्यूनिटी या हिकिड़ो जथो या हिकिड़ो ग्रुप उहो चइजे, ठीकु आहे। सो दैट्स वाई इते ई वरी पोइ मुज़ोलिनी ही स्टेटमेंट बि ॾिनो त जेके इंटरनेशनल वेव ऑफ नेशनलिज़म आहे, ठीकु आहे, क़ौम परस्ती जी हिकिड़ी इंटरनेशनल वेव आहे, उहो प्रूव थी करे त जेको सोशलिज़म आहे दैट हैज़ फेल्ड, ठीकु आहे। हिते हाणे उन शिफ्ट वरिती आहे ऐं हू हिकिड़ी ट्रांज़िशन जे फेज़ में आहे फ्रॉम सोशलिज़म टू नेशनलिज़म। हाणे इन ते सोशलिज़म खे डिसऑन करे छॾियो आहे, ठीकु आहे। हाणे पोइ हिते मुज़ोलिनी छा क्लेम कयो त हिते जॾहिं हू सोशलिज़म खे अबेंडन करे वियो, सो उते मुज़ोलिनी चए पियो त इट वुडंट बी एन इंटरनेशनल मार्क्सिस्ट ब्रांड ऑफ वैल्यूज़ दैट वुड uproot the old order. Instead, it would be the unifying power of nationalism that would work as a wrecking ball against the established class structure. हाणे ही स्क्रीन ते बि तव्हांजी आई हूंदी। हाणे हू चए थो त ही का इंटरनेशनल मार्क्सिस्ट वैल्यूज़ न हूंदियूं, ठीकु आहे, जेके हिन ओल्ड वर्ल्ड ऑर्डर जेको स्टेटस को आहे उन खे भञींदी या उन खे जेको आहे सो अप्रूव कंदी, पर ही नेशनलिज़म जी हिकिड़ी यूनिफाइंग जेका पावर आहे उहा इवेंचुअली वञी करे जेको आहे सो इस्टेब्लिश्ड क्लास स्ट्रक्चर्स आहिनि उन्हनि खे ख़तमु कंदो, ठीकु आहे। हाणे उन क्लास जेको डिविजन्स हुयूं उन प्रॉब्लम खे एक्नॉलेज कयो आहे, पर हू चए थो त सोशलिज़म इन खे सॉल्व न कंदो, मार्क्सिस्ट वैल्यूज़ सॉल्व न कंदियूं, पर नेशनलिज़म सॉल्व कंदियूं, जॾहिं सॼी कम्यूनिटी एज़ अ सिंगल नेशन उन शइ में ईंदी, ठीकु आहे। हाणे हिते 3 स्टेटमेंट्स आहिनि मुज़ोलिनी जी जेको मां एड वर्बटम हिते पढ़ंदुसि ऐं तव्हांजी स्क्रीन ते बि उहे शइ ईंदा, ठीकु आहे। सो हाणे हिकु ॾींहुं अॻु में जॾहिं इटली वॉर में वञे पियो, हिकु ॾींहुं अॻु में मुज़ोलिनी ऑन द रिकॉर्ड वियो ऐं उन ॻाल्हि कई, द नेशन हैज़ डिसअपियर्ड, वी यूज़ टू बिलीव दैट द कॉन्सेप्ट वॉज टोटली विदाउट सब्सटेंस, इंस्टेड वी सी द नेशन अराइज एज अ पल्पिटेटिंग रियलिटी बिफोर अस, क्लास कैन नॉट डिस्ट्रॉय द नेशन। हाणे ही गौर सां ॿुधो, त क्लास कैन नॉट डिस्ट्रॉय द नेशन, class reveals itself as a collection of interests, but the nation is a history of sentiments, traditions, language, culture and race. हाणे हीअ चए थो त असां सम्झो हुयोसीं त नेशन त डिसअपियर थी वई आहे, नेशन त हाणे रेलेवेंट ई न आहे ऐं जेको आहे सो इन में त कुझु आहे ई न, ऐं क्लास जेको आहे सो उहा मेन शइ आहे, क्लास स्ट्रगल पई हले, पर हे पोइ बाद में चए थो त इंस्टेड चए थो पर असां ॾिसूं था पिया नेशन हिकिड़ी खुलियल जेका रियलिटी तौरु असांजे अखियुनि जे साम्हूं अची वई आहे, त क्लास जीअं पहिरियों जी बिलीफ हुई त क्लास नेशन खां वधीक आहे, चए थो हाणे क्लास कैन नॉट डिस्ट्रॉय द नेशन, छो जो क्लास जेके आहिनि ही कलेक्शन ऑफ इंट्रस्ट आहिनि, मफ़ादात आहिनि, ठीकु आहे, वर्कर क्लास जो बि मफ़ादात आहिनि ऐं जेको बुर्जुआ क्लास जी मफ़ादात आहिनि, ही सिर्फ़ु मफ़ादात आहिनि, पर नेशन हिते वरी उन खे नेशन खे थोरो रोमेंटिसाइज़ करे वञे थो पियो, जेको अक्सर नेशनलिस्ट कंदा आहिनि, हर जेको नेशनलिस्ट हुजे न उहो क़ौम खे त रोमेंटिसाइज़ उनखे रोमानवी अंदाज़ में बयानु करे छॾंदो आहे, त जीअं उनखे एज़ एन एब्स्ट्रैक्ट व्यू बयानु करे उन सां हिकिड़ी एफिलिएशन बिल्डअप करी वञे। हाणे पर चए थो द नेशन इज़ अ हिस्ट्री ऑफ सेंटिमेंट्स, ट्रेडिशन्स, लैंग्वेज, कल्चर एंड रेस। पर नेशन अहिड़ी हिस्ट्री आहे उन जी सेंटिमेंट्स जी, उन जेको आहे सो सकाफ़त जी ऐं ज़बान जी ऐं रेस जी, ठीकु आहे। सो दैट्स वाई माना हिते डिफ्रेंशिएट करे थो त क्लास सिर्फ़ु मफ़ादात आहिनि, जेको ठीकु आहे, जेको तबक़ाती डिफरेंसिस आहिनि उहे बेस्ड ऑन द मफ़ादात, वेस्टेड इंट्रस्ट, पर नेशन हिकिड़ी मथां ई शइ आहे। एट द सेम टाइम अॻिते वञी पोइ मुज़ोलिनी हिकिड़ी ॿी स्टेटमेंट ॾिए थो पियो, जेको स्टिल तव्हांजी स्क्रीन ते ईंदी। उहो चए थो त क्लास कैन बिकम एन इंटीग्रल पार्ट ऑफ द नेशन, बट द वन कैन नॉट एक्लिप्स द अदर। हाणे क्लास चए थो नेशन जो पार्ट थी सघे थो पियो, पर ईअं न आहे त क्लास नेशन खां वधीक आहे ऐं नेशन खां अॻिते निकिरी वञे, नेशन जे अंडर क्लास अची सघे थी पई, पर नेशन कम्स फर्स्ट। द क्लास स्ट्रगल इज़ अ वेन फॉर्मूला, मुज़ोलिनी चए थो, विदाउट अफेक्ट एंड कॉन्सिक्वेंसिस, wherever one finds a people that has not integrated itself into its proper linguistic and racial confines, where the national problem has not been definitively resolved. त क्लास स्ट्रगल ही हिकिड़ो फज़ूल फॉर्मूलो आहे, वेन फॉर्मूलो आहे, कंहिं न उन जो को इफेक्ट आहे, न को उन जो को कॉन्सिक्वेंसिस आहे। जिथे माण्हू पाण खे हिकिड़े लिंग्विस्टिक एंड रेशियल माना हिकिड़े नेशन जो हिसो ई नथा सम्झनि, उते त पोइ क्लास स्ट्रगल कमु जी न आहे न। मुज़ोलिनी इहो चवणु चाहे थो बेसिकली,
जिथे क़ौमी मसइलो हल ई न थियो आहे, ठीकु आहे, सो उते त पूरी क्लास स्ट्रगल कमजी ई न आहे. In such circumstances, the class movement finds itself impaired by an inauspicious historic climate. जेको अहिड़े सिचुएशन में जेको क्लास जी मूवमेंट आहे न, उहा कमजी न आहे, उहा इम्पेयर्ड आहे. जेको हिस्टोरिक हिकिड़ो तारीख़ी क्लाइमेट जेको आहे सो उहो अची थो वञे. सो दैट्स वाइ उहा क्लास जी जेका आहे सो स्ट्रगल आहे, उहा कंहिं बि कमजी न आहे. ठीकु आहे. हाणे हीअ स्टेटमेंट सां ॾिसंदो इलाही नेशनलिस्ट इन मॉडर्न टाइम्स उहे बि इहे ई ॻाल्हियूं कंदा आहिनि. जेकॾहिं उन खे गौर सां ॾिठो वञे त उहे बि चवंदा आहिनि त यार हीअ ॿिया मसइला त इहे सबऑर्डिनेटेड टू द नेशनल प्रॉब्लम. नेशनल प्रॉब्लम हल थींदो त पोइ ॿियो औरत जो बि इशू हल थी वेंदो, फ्यूडलिज़म जो बि इशू हल थींदो. इवन सिंध में बि ईअं आहे. कंहिं हद ताईं जेके कॉम्प्रेस आहिनि उहे हीअ ॻाल्हि कंदा आहिनि, जेके एक्सट्रीम कॉम्प्रेस आहिनि, उहे चवंदा आहिनि त हर मसइलो बाद में हल थींदो, पहिरियों क़ौमी मसइलो हल कजे. सो बेसिकली मुसोलिनी बि इहो ई चए पियो. एट द सेम टाइम वरी ॿीहर हिकिड़ो मुसोलिनी चए थो पियो हिकिड़ी ॻाल्हि. हाणे मां मक़सदु मां इन करे पढ़ां थो पियो त मुसोलिनी जे थॉट खे सम्झण लाइ उन जे पंहिंजे अल्फाज़नि में जेकॾहिं उन खे ॾिठो वञे न, हाणे इन खे रिफ्रेज़ करणु त सवलो आहे, पर उन जे पंहिंजे अल्फाज़नि में जेकी उन रोमेंटिसिज़म ऐड कई आहे त उन जे थ्रू सुठे नमूने सां सम्झ ईंदो त हू असल में चवे छा थो पियो. ऐं हाणे हिकिड़ी इन जो हिकिड़ो फाइनल कोट मां तव्हांखे ॿुधायां. हू चए थो त वी हैव क्रिएटेड आवर मिथ. द मिथ इज़ अ फेथ, अ पैशन. It is not necessary for it to be a reality. It is a reality in the sense that it is a stimulus, is hope, is faith, is courage. ठीकु आहे. चए थो असां पंहिंजो त मिथ ठाहे छॾियो आहे न, असां पंहिंजी मिथोलॉजी ठाही आहे. असांजी मिथोलॉजी ईमान आहे. हाणे ईमान मज़हबी सेंस में न हिकिड़ो पैशन आहे. ठीकु आहे. हाणे उन जो मिथ छा आहे उहो अॻिते वञी ॿुधाईंदो. चए थो हीअ न आहे त रियलिटी हुजे त असांजे अखियुनि जे साम्हूं हिकिड़ी शइ हुजे पोइ चवंदो असांजी हीअ असांजी जेका मोटिवेशन आहे. न, हू चए थो असांजी मिथ आहे, पर हिकिड़ी रियलिटी भले न हुजे, पर अहिड़े हिसाब सां हिकिड़ी रियलिटी आहे त हीअ इज़ असांखे मोटिवेशन प्रोवाइड कंदी आहे. इट इज़ अ स्टिम्युलस, इज़ अ होप, इज़ अ फेथ, इज़ करेज. त असांखे उहे जज़्बात ॾींदी आहे. हीअ असांखे उहे जेके आहिनि सो स्टिम्युलस, उहा होप ईंदी आहे. ठीकु आहे. सो दैट्स वाइ अहिड़े हिसाब सां असांजी मिथ जेका आहे न, उहा कॉन्क्रीट हिकिड़ी जेका मटीरियल रियलिटी भली न हुजे, पर इन सेंस हिन जा असरात आहिनि इहे रियलिटी आहिनि. हाणे कहिड़ी मिथ आहे? उहो चए थो त अवर मिथ इज़ द नेशन. Our myth is the greatness of the nation. इते हू एक्सक्लेमेशन मार्क हणी थो छॾे. माना असांजी जेका मिथ आहे उहा आहे क़ौम, ऐं असांजी मिथ आहे त क़ौम जी अज़मत, ग्रेटनेस ऑफ द नेशन. एंड टू दिस मिथ, दिस ग्रेटनेस which we want to translate into total reality, we subordinate everything else. And ही उन जी ईअं सम्झो सॼी फिलोसफी हिन आख़िरी जुमिले में अची वई. ठीकु आहे. एतिरो ही मिथ आहे जेका क़ौम ऐं क़ौम जी अज़मत, इन खे असां टोटल रियलिटी में आणणु चाहियूं था पिया. ठीकु आहे. त क़ौम त असांजी अज़ीम आहे, पर उहो अज़मत फिज़िकली नज़र नथी अचे. फिज़िकली असां ग़ुलाम हुजे, चवंदा आहिनि त क़ौमी ग़ुलामी. असां वटि इलाही दोस्त चवंदा आहिनि. त हू बि असल में इहा ई ॻाल्हि करे थो त असांजी जेका क़ौम असांजो आख़िरी आहे ऐं क़ौमी अज़मत असांजो आख़िरी आहे, ऐं उन जे अॻियां असां हर शइ खे सबऑर्डिनेट कयूं था पिया. हर शइ जेका आहे उन जे सबऑर्डिनेट आहे, उन जे हेठां ई आहे. पर पहिरीं शइ आहे क़ौम जी अज़मत ऐं क़ौम, ऐं हीअ असांजी मिथ आहे. ठीकु आहे. पोइ सोशलिज़म जे बारे में हिकिड़ो जुमिलो चए थो त सोशलिज़म इज़ अ फ्रॉड, अ कॉमेडी, अ फैंटम, अ ब्लैकमेल. हाणे जंहिं आइडियोलॉजी जेको उन जे वाल जी आइडियोलॉजी हुई, उन आइडियोलॉजी जे बेस ते इन जो नालो रखियो वियो, ऐं जंहिं आइडियोलॉजी जे थ्रू उन एतिरो नालो कमायो, ऐं जंहिंखे हिकिड़ी मैगज़ीन अवांती चए पई त कॉमरेड मुसोलिनी हैज़ लेफ्ट द प्रिज़न मोर सोशलिस्ट दैन एवर. उहो माण्हू हाणे ॾिसो त उहो चए थो त सोशलिज़म इज़ अ फ्रॉड. जे सोशलिज़म ते पंहिंजी सॼी कैरियर ठाही हुजे, द क्लास स्ट्रगल, द फॉरवर्ड, द फ्यूचर ऑफ वर्कर जहिड़े अख़बारनि जो हू एडिटर रहियो हुजे, ऐं जंहिं सोशलिस्ट व्यूज़ जे करे जेल काटियो, सडन शिफ्ट हू वठी थो वञे, त इन में उहा ई ॻाल्हि प्रूव थिए थी त हू हिकिड़ो इम्पल्सिव माण्हू हुयो जंहिंजी काई आइडियोलॉजिकल डेडिकेशन न हुई. हू हिकु टाइम ते ॾिसे पियो त कहिड़ी आइडियोलॉजी सही हुई, कहिड़ी शइ, माना हू पाण खे एडजस्ट कंदो अचे पियो चेंजिंग टाइम्स सां. ठीकु आहे. वर्ल्ड वॉर 1 स्टार्ट थी चुकी हुई. मुसोलिनी छा जेका उनजे फेवर में हलियो वियो हो, सो मुसोलिनी बि वियो ऐं आर्मी में उन सर्व कयो. पोइ जेके एल्प्स में वियो ऐं उते उन सर्व कयो. 2-3 चकर ज़ख़्मी थियो. हिकु चकर मुसोलिनी जंहिं ब्रिगेड जो या जंहिं उन जो बटालियन जो हुयो मेंबर हुयो, उन में इहो हो त उहो हैंड ग्रेनेड जेका आहे सो हिकिड़ी बटालियन जो कमु हो हैंड ग्रेनेड जेको आहे सो उछलणु, ऐं इते ई थियो त मुसोलिनी जो हिकिड़ो भिक वारो सोल्जर उहो हैंड ग्रेनेड उहो फिटी करे पियो त उन जे उहो हथ में फाटी पियसि, ऐं उहो जेको आहे 4 उहे फ़ौजी हुते मरी विया. उन में मुसोलिनी बि ज़ख़्मी थियो, जंहिंजा 44 उन जा जेके शार्पिनल आहिनि, माना उहे छुरा जंहिंखे चइजे, उहे मुसोलिनी खे लॻा, ऐं तक़रीबन 1.5 महीनो खनि मुसोलिनी अस्पताल में पियो हो. ऐं उतां जॾहिं हू ठीकु थियो, असल में हिन खां अॻु में बि हू ज़ख़्मी थियो, उनखे टाइफस थियो.
टाइफस थियो, उनखे हिकिड़े फील्ड हॉस्पिटल में आंदो वियो। फील्ड हॉस्पिटल खां पोइ हू वरी जॾहिं ठीकु थियो, हू वरी जेको आहे सो होॾे वियो, फ्रंट्स ते वियो, ऐं जेको आहे सो वरी जेकी इहो हैंड ग्रेनेड वारो वाक़ियो थियो, इवेंचुअली हिन ज़ख़्मी थियो। 1.5 साल जी तक़रीबन सर्विस खां पोइ हिनखे वापसि इटली मोकिलियो वियो। एनी टाइम इहो बि चवंदा आहिनि त मुसोलिनी जी हिकिड़ी पॉलिटिकल रेपुटेशन हुई त इन जे जेके ऑफिसर हिनखे घुरायो, हिनखे ॿुधायो चई की तूं चाहे त असां तोखे ॿी पोस्टिंग ॾेई सघूं था पिया, माना अवे फ्रॉम द फ्रंट खां अवे हिकिड़ी पर इन चयो न मां पंहिंजे सोल्जर्स सां हूंदुसि। त इन में हिनजी नेशनलिस्टिक जेका ज़ील आहे, नेशनलिस्ट जज़्बो आहे, उन जो बि असांखे अंदाज़ो पइजी वञे थो त चए थो त न मां प्रिफर कंदुमि त मां जेको आहे सो फ़ौजियुनि सां, जवाननि सां मां हुते मेन फ्रंट ते सर्व थो कयां। पोइ जॾहिं हू मोटी आयो, हाणे तेसि ताईं वर्ल्ड वॉर 1 जे एंड में इटली जेका आहे सो उहो सुठे नमूने उन जी जेका परफॉर्मेंस मिलिट्री उहा न पई हुई, जेका सो उहा को सुठी परफॉर्मेंस न हुई। इटालियन आर्मी हुई टोटली राउटेड हुई, ऐं इटालियन कम्युनिस्ट हुया, जेके मार्क्सिस्ट हुया, उन शइ जो फ़ाइदो खणनि पिया। जीअं मां ॿुधायां त सोशलिस्ट ऐं कम्युनिस्ट चवंदा ई आहिनि त वॉर वग़ैरह क्राइसिस हिकिड़ी अपॉर्चुनिटी हूंदी आहे, इन जे थ्रू हिकिड़ी रेवोल्यूशन अची सघे थी पई। ऐं छा जेका चवंदा आहिनि त क्लास स्ट्रगल जी हिकिड़ी पीक आहे। सो ईअं ई थियो। उतां जा जेके कम्युनिस्ट हुया या मार्क्सिस्ट हुया, उन्हनि कोशिशि कयो त कंहिं हिसाब सां इटली खे माना भञियो वञे या इटली खे रेवोल्यूशनाइज़ कयो वञे, इन मौक़े जो फ़ाइदो वठो वञे। सो इते मुसोलिनी छा जेका मुसोलिनी आयो ऐं जंग लड़ी आयो, ऐं हू सोशलिज़म खे त अबेंडन करे छॾियो, जंहिं चए थो फ्रॉड, कॉमेडी, ब्लैकमेल। जॾहिं हू इन ॻाल्हियूं कयूं आहिनि त बाबा क्लास स्ट्रगल कुझु बि न आहे। सो मुसोलिनी हिते हाणे हिकिड़ो फाशिस्ट थी चुको हो, ठीकु आहे। फाशिस्ट माना हू हिनजी फर्स्ट जेका नेशनलिस्ट अल्टरनेशनल आइडियोलॉजी जो हामी थी चुको हो, ऐं हाणे हू सोशलिज़म खे अबेंडन करे चुको हो, ठीकु आहे। सो मुसोलिनी बि हिते घावड़ में आयो। हिते हिन जेका आहे सो पंहिंजो हिकिड़ो अख़बार ठाहियो, जेको त द पीपल ऑफ इटली जे नाले सां हिकिड़ी अख़बार पंहिंजी ठाही। इहा अख़बार वञी बाद में फाशिस्ट पार्टी जी मेन जेका आहे माउथ पीस थींदी आहे, मेन हुनजी पब्लिकेशन थींदी आहे अॻिते वञी। हिते मुसोलिनी जेको आहे सो शुरू थिए थो सोशलिस्ट जे ख़िलाफ़ु, चए थो त ही जेको आहे सो स्लेकर्स एंड डिफीटिस्ट आहिनि, त ही डिफीटिस्ट ऐं स्लेकर्स आहिनि, ऐं हिननि ख़िलाफ़ु कार्रवाई कई वञे। ही जेके फ़ौजी असांजा उहे शहीद थियनि था, या जेके हुते ही क़ौम जी जंग था विढ़नि, हे उन जो मज़ाक़ उड़ाइनि था, ऐं उन्हनि जी क़ुर्बानीुनि जो जेको आहे सो उन बेइज़ती था करनि। सो दैट्स वाई हिननि ख़िलाफ़ु कार्रवाई कई वञे। इवन हिन हद ताईं तो मुसोलिनी उहो वरी अख़बार में लिखे थो त जल्दी मार्शल लॉ हयूं वञे नॉर्थ इटली में, ऐं जेको आहे सो जेके बि सोशलिस्ट अख़बारूं हुननि ते पाबंदी मुड़ी वञे, ठीकु आहे। सो हाणे मुसोलिनी जेको सोशलिस्ट हुयो, ऐं हाणे हू सोशलिस्ट अख़बारनि ते जेको पाण में सोशलिस्ट अख़बारनि जो एडिटर रही चुको, हाणे उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई जो मुतालबो थो करे, ठीकु आहे। सो हाणे हू जीअं ॿुधायो हिकिड़ो फैशिस्ट रेवोल्यूशनरी जे नाले सां, त बैंड ऑफ फाइटिंग रेवोल्यूशनरीज़ वग़ैरह अहिड़ी ट्रांसलेशन रफ ठहे थी पई। उन जो जॾहिं हू वर्ल्ड वॉर जे टाइम 1914 ऐं 1915 में हू जमायत जो मेंबर हुयो। 1919 में पोइ मुसोलिनी जेको आहे सो हिकिड़ी ॿी जमायत ठाही। अच्छा, हाणे हीअं वर्ल्ड वॉर 1 जी एंड ॾिसजे त वर्ल्ड वॉर एंड थी न, इटली जॾहिं नेगोशिएट कयो, जंहिंखे चवंदा आहिनि 1915 में ट्रीटी ऑफ लंडन, उहो जॾहिं इटली नेगोशिएट कयो ऐं वर्ल्ड वॉर 1 में एंट्री लाइ, त इटली खे ही आसरा ॾिना विया त तव्हांखे कॉलोनीज़ बि ॾींदासीं, ऐं जेके ऑस्ट्रियन कंट्रोल में, छा जेका ऑस्ट्रिया कुझु इलाइक़ा कंट्रोल में रखी बीठी हुई उन जा इटली जा, जिन ते इटालियंस क्लेम आहे, त उहे बि तव्हांखे ॾींदासीं अगरि तव्हां असां सां जंग में शामिलु थियो, ठीकु आहे। ऐं जेके अफ्रीका में कुझु कॉलोनीज़ बि तव्हां में डिवाइड कंदासीं, स्पेशली जेको तव्हांजो ऑटोमन एम्पायर वारो उहो किसो। सो इटली उन में जॉइन कई, पर जॾहिं एतिरी सेक्रीफाइसिस खां पोइ वॉर ख़तमु थी, इटली खे कुझु बि न मिलियो, सिर्फ़ु हिकिड़े नंढे रीजन जो कुझु न मिलियो। सो इटालियंस चवंदा त हीअ असां सां ज़ुल्म थियो आहे, नाइंसाफ़ी थी, असां एतिरा लखे माण्हू, मुसोलिनी पाण बि इहा ॻाल्हि कंदो आहे त को बि अहिड़ो घर न आहे, को बि इटली जो अहिड़ो फ़र्दु न आहे जंहिं कंहिं न कंहिं तरीक़े सां हिन जंग में पंहिंजो किरदारु अदा कयो हुजे, किरदारु अदा न कयो हुजे। हर माण्हू उन में किरदारु अदा कयो, पर उन जो रिज़ल्ट हे आहे, ठीकु आहे। सो दैट्स वाई पोइ 1919 में मुसोलिनी मिलान में हिकिड़ी पंहिंजी जमायत ठही, जंहिंखे चवंदा आहिनि इटालियन फैशी डी कॉम्बैटिमेंटो, ठीकु आहे। फाइटिंग फाशिस्ट प्रोग्राम या बैंड ऑफ फाइटर्स चइजे, ठीकु आहे। बैंड ऑफ फाइटर्स माना फाइटर्स जो हिकिड़ो जथो, ठीकु आहे, उहो जेको उन खे चइजे। सो अहिड़े हिसाब सां हिकिड़ी उन ऑर्गेनाइज़ेशन ठाही, ऐं उन जा जेके मेन ऑब्जेक्टिव्स हुआ उन में मुसोलिनी अञा ताईं ज़ाहिर न कया, ठीकु आहे। पर हिन जो मेन प्रोग्राम हो त जेके सोशलिस्ट ऐं कम्युनिस्ट हुआ, जेके इटली में ग्रो पिया करनि, सो उन्हनि खे उन सां विड़ियो वञे ऐं उन्हनि खे जेको ख़तमु कयो वञे, ठीकु आहे। मेन उन जी हिकिड़ी ऑब्जेक्टिव इहा हुई, ठीकु आहे। हाणे वरी उते मां उहा ॻाल्हि कंदुसि त उन खे मुसोलिनी खे जेके चवंदा हुआ अथॉरिटेरियन कम्युनिस्ट, ठीकु आहे, मोर सोशलिस्ट दैन एवर,
उहो माण्हू चए थो त हाणे मां अहिड़ी जमायत ठाहीमांव, हाणे सोशलिस्ट ऐं कम्युनिस्ट खे चङो ॾिसबो, हाणे हिननि खे जेको आहे सो डंडो ॾिबो। ठीकु आहे, सो हीउ ॾिसी सघो था पिया त आइडियोलॉजी नेशनलिज़म हुजे या सोशलिज़म कम्युनिज़म हुजनि या आइडियोलॉजीज़ हुजनि, आइडियोलॉजीज़ तव्हां ॾिसी सघो था त केतिरा फ्लूइड आहिनि। माना हिकु टाइम ते हिकिड़ो माण्हू हिकु आइडियोलॉजी खे फॉलो करे थो पियो एंड वरी हू टोटली अपोज़िट आइडियोलॉजी में शिफ्ट ओवर नाइट बि वठी थो सघे। ठीकु आहे, सो आइडियोलॉजीज़ एतिरियूं त फ्लूइड आहिनि। ठीकु आहे, हाणे हू जॾहिं बाद में आख़िरी जेको असांजो हिन पोर्शन हूंदो उहो हूंदो त डॉक्ट्राइन ऑफ फैशिज़म ते, उन में पोइ मां इन डिटेल ॿुधाईंदुसि त असुलु फैशिज़ आइडियोलॉजी आहे छा, इन द वर्ड्स ऑफ मुसोलिनी मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। ठीकु आहे, हाणे थिया त जीअं त पाण मां डिस्कस कयोसीं त 1913 में इलेक्शन थिया, मुसोलिनी हाराए वियो हो। पोइ 1919 में ॿीहर इलेक्शन्स थिया ऐं हीअ इलेक्शन बि मुसोलिनी हाराए वियो। ऐं जॾहिं हाराए वियो त पोइ उन टाइम जा जेके सोशलिस्ट कम्युनिस्ट उहे खिलनि पिया, चई हेॾे हेॾे मोतबर थियो, असां ते क्रिटिसिज़म करे पियो जे हेॾो हेॾो, ऐं जेको आहे सो पंहिंजी सूरत हाल ॾिसो, इलेक्शन खटी नथो सघे, इन कोई वैल्यू अथसि ई न। हिते जेको आहे सो मुसोलिनी पंहिंजा ब्लैक शर्ट्स ठाहिया ऐं जंहिंखे हू स्क्वाड्रिस्टी चवंदा हुआ। ठीकु आहे, इन जो मेन कमु हुयो त जेके मुसोलिनी जो मज़ाक उॾाइनि पिया या जेके बि कम्युनिस्ट सोशलिस्ट हुआ उन्हनि खे हिकिड़े सिस्टमेटिक ऑर्गेनाइज़ तरीक़े सां ख़तमु कयो वञे। माना हिकिड़ी जेको आहे सो हिकिड़ो उन जथो पंहिंजो हिकिड़ो मिलिशिया ठाहियो। ठीकु आहे, जेको एक्स्ट्रा लीगल जथो हो। ठीकु आहे, जेको पंहिंजो उन जो हिकिड़ो प्राइवेट मिलिशिया ठाही, जंहिंजो कमु इहो हूंदो त बाबा थ्रू आउट इटली उहो जेके कम्युनिस्ट ऐं सोशलिस्ट आहिनि उन्हनि खे कमज़ोर कयो वञे। ठीकु आहे, स्क्वाड्रिस्टी चवंदा हुआ उन जो। हाणे इम्पोर्टेंट ॻाल्हि इहा आहे त हीउ लोकलाइज़्ड ग्रुप आहे, हिकु सेंट्रलाइज़ ग्रुप न हो जेको मुसोलिनी जे कंट्रोल में हो सभु, पर जेके मुसोलिनी जा साथी आहे फाशिस्ट मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, हे हर माण्हू पंहिंजे अंडर जेको आहे हू स्क्वाड्रिस्टी या ही ब्लैक शर्ट्स जो हिकिड़ो जथो रखंदो हो। ठीकु आहे, ऐं मुसोलिनी उन्हनि सां ॻाल्हाईंदो हो ऐं उहे जेके उन्हनि जथनि खे जेको आहे सो एक्टिव कंदा हुआ, उन्हनि खे कमु कंदा। मुसोलिनी डायरेक्ट उन्हनि खे कंट्रोल न कंदो हो। ठीकु आहे, पर मुसोलिनी जा जेके ॿिया रहनुमा हुआ या ॿिया जेके लोकल लेवल ते हर ज़िले में चइजे, ठीकु आहे, त उन जो हिकिड़ो ॿियो लीडर हुयो, उन ज़िले जो जेको हिकिड़ो वॾो माण्हू हूंदो हो, उन जे अंडर में हीअ रन कंदा हुआ। ठीकु आहे, हिकु तरह सां डेथ स्क्वाड हूंदा हुआ। ठीकु आहे, ऐं जेको आहे सो उहे माण्हू रन कंदा हुआ, माना सेंट्रलाइज़ कंट्रोल न हो, डिसेंट्रलाइज़ कंट्रोल हो इन जथनि जी। ठीकु आहे, सो हाणे हिते हीअ जेके स्क्वाड्स कमु करनि पिया थ्रू आउट द इटली, सोशलिस्ट जा घर सड़नि पिया उन्हनि ते, पर इन्हनि ते को रियासती सख़्ती न थी फॉर अ नंबर ऑफ रीज़न। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जीअं त ॿुधायां त कम्युनिस्ट ऐं सोशलिस्ट तमामु एक्टिव लॻा पिया हिन टाइम ते। सो जेके लेबर स्ट्राइक्स हुयूं, फैक्ट्रीज़ में स्ट्राइक, हीअ तमामु वधी विया हुआ। ठीकु आहे, ऐं सॼो इकोनॉमी तव्हांजी हेठि वञे पई। ऐं छा जेका मुसोलिनी उन्हनि जे ख़िलाफ़ु बीठो हो, सो रियासत बि चाहे पई त यार असां त इन्हनि ते तशदुद नथा करे सघूं, सोशलिस्ट कम्युनिस्ट ते वरी मसइलो थी पवंदो, छॾे ॾियूं मुसोलिनी कंदो रहे। ठीकु आहे, सो ईअं त कंहिं जॻह ते फ़ौज ऐं पुलिस ॾिसंदी हुई मुसोलिनी जा उहे ब्लैक शर्ट्स, माण्हुनि खे कुटींदा हुआ ऐं उन्हनि सां उहे जेके बि हुयो उन्हनि खे मारींदा हुआ या घर साड़ींदा हुआ या उन्हनि जेके लेबर्स या यूनियन्स हुई उन्हनि ते कार्रवाई कंदा हुआ। इवन हिकु इंसिडेंट ईअं आहे त जेको लोकल हिकु जेके ब्लैक शर्ट स्क्वाड्रिस्टी जो हिकिड़ो लीडर हो, उन कॉल कयो उतां जो पुलिस चीफ खे त जेकॾहिं असांखे ट्रक्स न ॾिनो, ठीकु आहे, त असां हिते हिकु हिकु सोशलिस्ट जो घर साड़ींदासीं। पोइ उन खे हुते पुलिस चीफ वारनि जेको आहे सो ट्रकूं ॾिनियूं, पर इहा उन ट्रक में ऑलरेडी गैसोलीन बि पई हुई। ठीकु आहे, माना उहो पाण उन्हनि चयो यार हे ट्रक बि अथव, हे गैसोलीन बि अथव, इन्हनि खे बि साड़ियो। ठीकु आहे, सो माना रियासत इन्हनि जे थ्रू कमु करे पई, रियासत हासकारी अखि बंदि करे वेठी त यार सही आहे, इन्हनि खे तव्हां जेको आहे सोशलिस्ट खे तबाह कंदा रहो। सो इहो आहे त रियासत पाण कार्रवाई न पई करे सघे, इटैलियन स्टेट कमज़ोर हुई ऐं पॉलिटिकल बि उन जो हो हिकिड़ो कॉस्ट हो त कंदासीं जेको आहे सो वरी रियासत ते बिगड़ी पवंदा माण्हू, पर छॾे ॾियूंसीं पाण कंदो रहे। ठीकु आहे, सो पुलिस इन्वॉल्व हुई उन में ऐं उतां जी फ़ौज इन्वॉल्व हुई, उन्हनि पाण उन खे चयो त उहो करे। हाणे 1919 वारे इलेक्शन में मुसोलिनी हाराए वियो। पोइ मुसोलिनी आयो 1921 में इलेक्शन्स आया ऐं हिते छा जेका हिन उहे स्क्वाड्रिस्टी जेका कार्रवाइयूं कयूं आहिनि ऐं जेका इन जा जेके लोकल हुया लीडर्स हुया उन्हनि पंहिंजी जेका इजारादारी क़ाइमु कई मुख़्तलिफ़ इलाइक़नि में। सो 1921 वारे इलेक्शन में मुसोलिनी जी जेका फाशिस्ट उहा ऑर्गेनाइज़ेशन हुई उहा 35 सीटूं खटे आई पार्लियामेंट में। ठीकु आहे, सो हाणे थर्ड इलेक्शन आहे ऐं टोटल हिकिड़े फाशिस्ट फर्स्ट इलेक्शन टोटली सोशलिस्ट प्लेटफॉर्म तो ऐं थर्ड इलेक्शन उन जी जेका आहे सो हिकिड़े टोटली फाशिस्ट प्लेटफॉर्म तो उन जेका सो उहा कई ऐं हिते ई जेको आहे सो मुसोलिनी इटैलियन फाशिस्ट पार्टी उहा ठाही। ठीकु आहे, हाणे उहा जेका इटैलियन फाशिस्ट डी कॉम्बैटिमेंटो हो जेका फाशिस्ट प्रोग्राम 1919 में ठाही हुई, हे उहा ई पार्टी हुई, पर उनखे रीनेम करे उनखे हिकिड़ी वॾी ऑर्गेनाइज़ेशन तौरु इन जेको आहे सो उन में जोड़े छॾियो
ऐं हाणे 35 सीटूं कयूं, हाणे इटालियन फासिस्ट पार्टी जो बुनियाद बि पइजी चुको आहे। हाणे पावर में कीअं आयो, हाणे हीउ तमामु हिकिड़ो इंट्रस्टिंग आहे त मुसोलिनी 1922 में मार्च ऑन रोम जो ऐलान कयो त असां हाणे रोम ते मार्च कंदासीं, असांजो पावर असांजे हवाले कयो वञे, ठीकु आहे। ऐं इटली सां ज़ुल्म थियो आहे ॾाढो, ऐं जेकी हुकूमत आहे, स्टेटस को आहे, उहो फेल थी आहे इटली खे गवर्न करण में, ऐं हाणे पावर असांजे हथु ॾिनो वञे। सो 3000 जेके उहे ब्लैक शर्ट्स हुआ मुख़्तलिफ़ लीडर्स जे अंडर, जेके जीअं ॿुधायो त उहे मुसोलिनी जे अंडर में न हुआ। मुसोलिनी लीडर्स सां ॻाल्हायो वेठनि सां त यार तव्हां केतिरा माण्हू गॾु करणा आहिनि, जेके असां वटि हूंदो आहे, पॉलिटिकल पार्टीज़ चवंदा आहिनि मुख़्तलिफ़ लीडर्स खे त तव्हांखे जलसे में एतिरा कारकुन आणणा आहिनि, त उहे थियो ऐं उन्हनि कयो ऐं हिकिड़ी वॾी, ऐं पर मुसोलिनी इंट्रस्टिंगली मुसोलिनी पाण उन ग्रुप जो हिसो न हो, उहो ट्रेन ते चढ़ी उहो जेको आहे सो आयो रोम। ऐं हाणे जॾहिं हीउ थियो, सो उन टाइम जो जेको प्राइम मिनिस्टर हो, लिबरल प्राइम मिनिस्टर हो, लुइगी फैक्टा, उन किंग खे रिक्वेस्ट कयो, उहो 8 महीननि लाइ प्राइम मिनिस्टर उन किंग खे रिक्वेस्ट कयो त हीअ जेके ब्लैक शर्ट्स अचनि था पिया, को मसइलो न थिए, तव्हां हुकुम ॾियो त मां मार्शल हणां रोम में, ऐं जेको आहे सो फ़ौज खे घुरावां त इन्हनि खे मिंट में भॼाए छॾींदासीं। किंग विक्टर इमैनुअल, ठीकु आहे, छा जेका उन टाइम कॉन्स्टिट्यूशनल मोनार्की हुई, पर फ़ौज किंग जे अंडर हूंदी हुई, ऐं बिना फ़ौज जे ऑर्डर जे उहो फ़ौज मोबिलाइज़ न थींदी बिना किंग जे ऑर्डर जे। पर फ़ौज उन खे जेको आहे सो मना करे छॾियो, चवंदा आहिनि किंग जेका आहे सो उन खे पहिरियों हा चयो, पर हिकु राति बाद उन जेको आहे सो मना करे छॾियो, चई न कयो। रीज़न छा आहे त उहो इहो आहे त फस्ट ऑफ ऑल जेको बोल्शेविक रेवोल्यूशन में जेके कम्युनिस्ट, उहो रशियन जेका रॉयल्टी हुई, जेके ज़ार जी फैमिली सां कयो, किंग पाण बि ख़ौफ़ज़दा हो त जेकॾहिं मुसोलिनी खे सपोर्ट न कयोसीं त इहे कम्युनिस्ट वरी असां सां बि ईअं न करनि, असांजो वरी तख़्तो ऊंधो करे वरी असां सां बि उहा ताती न करनि। सो हिकिड़ी इहा ख़ौफ़ हुई। बाक़ी हिकिड़ो ड्यूक ऑफ ऑस्टा हिकिड़ो इलाइक़ो हो, ऐं ड्यूक हो, उहो किंग जो कज़न हो, ऐं उहो पाण बि फाशिस्ट हो हिकु तरह सां उन आइडियोलॉजी सां। तो किंग खे इहो बि ख़ौफ़ हुयो त जेकॾहिं मां फाशिस्ट जे ख़िलाफ़ु का कार्रवाई कई, सो ईअं न मुंहिंजो ई तख़्तो वरी मुंहिंजो पंहिंजो हो माना फाशिस्ट जे सपोर्ट सां उहो ऊंधो न करे छॾे। एंड थर्डली किंग पाण थोरो ख़ौफ़ज़दा बि हो, तयारु मथां को सिविल वार न लॻी वञे, ठीकु आहे, ऐं उन ओवर एग्ज़ैजरेट कयो, ओवर एस्टिमेट कयो न फाशिस्ट जे पावर खे। हिकिड़ी मार्च थी 30,000 माण्हू, सो किंग ख़ौफ़ज़दा हो त यार हे वॾो लश्कर खणी था अचनि, मथां को मसइलो न थी पए, सो छॾियोसि बसि, न कयोसि। सो दैट्स वाई जेको आहे सो इवेंचुअली मुसोलिनी आयो, ऐं सो पावर जेका आहे सो उहा मुसोलिनी खे ॾिनी वई, ऐं किंग मुसोलिनी खे एज़ अ प्राइम मिनिस्टर थियण लाइ उहो इनवाइट कयो। हाणे हिते हीउ क्वेश्चन थिए थो पियो त जेके ॿी बि त पार्टीज़ हुयूं, तव्हांजी कैथोलिक पार्टीज़ हुयूं, तव्हांजी लिबरल में बि मुख़्तलिफ़ पार्टीज़ हुयूं, सोशलिस्ट पार्टीज़ हुयूं, हिकिड़ो 35 सीट वारो मुसोलिनी उहो कीअं उन खे पावर ॾिनो वञे थो पियो। ॻाल्हि इहा आहे त म्यूचुअल हेट्रेड एतिरो हो, पोलराइज़ेशन एतिरी ही इटली में उन टाइम, हर पार्टी चाहे पियो त मुसोलिनी पावर में अचे, पर मुंहिंजो जेको हरीफ़ आहे उहो पावर में न अचे। सोशलिस्ट चवनि पिया त लिबरल्स पावर में न अचनि, लिबरल्स चवनि पिया त जेको आहे सो उहे सोशलिस्ट पावर में न अचनि, ऐं वरी सोशलिस्ट चवनि पिया त कैथोलिक्स जेके पोप जी पार्टी आहे, जेके मज़हबी ग्रुप्स आहिनि, इहे पार्टियूं पावर में न अचनि, ठीकु आहे। सो हर माण्हू हिक ॿिए जो दुश्मन थियो बीठो हो, हिननि चयो त हा, ऐं हर माण्हू राज़ी बि हो मुसोलिनी सां पार्टी कोलिशन गवर्नमेंट ठाहिण जो, पर मुसोलिनी चए पियो त प्राइम मिनिस्टर खां सवाइ मूंखे को बि सीट मंज़ूरु न आहे, त थियणो आहे त मूंखे सिर्फ़ु प्राइम मिनिस्टर थियणो आहे, ऐं सॼी गवर्नमेंट संभालणी आहे। सो थियो ईअं, ऐं जेको उन फैक्टा हुयो, लुइगी फैक्टा, उन इस्तीफ़ो ॾिनो, ऐं जेको आहे सो मुसोलिनी पहुतो रोम, ऐं किंग उन खे प्राइम मिनिस्टरशिप ऑफर कई, ऐं मुसोलिनी जेको आहे सो उहो प्राइम मिनिस्टर थी वियो, ठीकु आहे। हाणे ॻाल्हि आहे हिन जो हिकिड़ो मेन इंपॉर्टेंट रोल आहे त इटली जी पॉलिटिकल सिस्टम तमामु वीक हुई, ठीकु आहे। 1912 में वञी यूनिवर्सल मेल सफ़रेज मिली आहे। 1912 खां पहिरियों यूनिवर्सल मेल माना हर माण्हू वोट न पियो करे सघे मेल, उन में बि हिकिड़ी क्राइटेरिया हुई, जंहिं वटि एतिरो पैसो आहे या प्रॉपर्टी आहे उहो इलेक्शन कंटेस्ट करे सघे थो पियो। 1912 में जेको आहे हिननि यूनिवर्सल कयो त बाबा जेके बि मर्द आहिनि, औरत न, जेके बि मर्द आहिनि उहे वोट करे सघनि था पिया। हाणे माना तमामु लेट हिकिड़ी फ्रेंचाइज़ मिली आहे, ठीकु आहे। अगरि ॾिठो वञे न UK में या US में मर्दनि खे त 100 साल अॻु में जेको आहे सो वोटिंग राइट्स मिली वियूं। सो हाणे इहो जो थियो त तव्हांजी आवाम आहे उहा पॉलिटिकली सडनली एतिरी ट्रेंड हुई न, ठीकु आहे, जेका मेजॉरिटी तव्हांजी वोट कंदी न हुई। सो आवाम खे उन सिस्टम में उन सिस्टम खे अडॉप्ट करणु, हिकिड़े नए सिचुएशन खे अडॉप्ट करण में टाइम लॻणो हो, ठीकु आहे। सो हिकिड़ी तमामु पॉलिटिकली कोई अवेयर आवाम न हुई इटली जी, ठीकु आहे। सो दैट्स वाई हिकिड़ी सिचुएशन ऑफ पॉलिटिकल इंस्टेबिलिटी ऐं पॉलिटिकल एपैथी उहा जेका सो उते इटली में जेका सो उहा राइज हुई। ऐं जेके सोशलिस्ट हुया,
इवन सोशलिस्ट बि हुआ या जेके बि पार्टी त मोस्टली हुन में अपर मिडल क्लास ऐं मिडल क्लास जा माण्हू हुआ, लोअर क्लास जी काई रिप्रेज़ेंटेशन हुई न, ठीकु आहे। सो लोअर क्लास खे असेंबलीज़ में अचणु, पॉलिटिकल पार्टिसिपेट करणु, उन में टाइम लॻंदो। ॾिसो ईअं त न आहे त यूनिवर्सल सफ़रेज करे छॾिया पोइ अचानक इलेक्शन में पोइ ईअं सभई माण्हू अची वेंदा, ईअं त न आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो माण्हू आहे जे कॾहिं बि वोट न कयो, पॉलिटिकल प्रोसेस जो हिसो न रहियो आहे, बिकॉज़ यूनिवर्सल सफ़रेज हुई न, उहो सडनली कीअं उहो पॉलिटिकल थी वेंदो। ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन में बि टाइम लॻी वेंदो आहे त उहो बि मोबिलाइज़ थिए, ठीकु आहे। सो मोस्टली तव्हांजी पॉलिटिकल पार्टियूं हुयूं उन स्टेटस को जी खे रिप्रेज़ेंट पियूं करनि, ऐं तव्हांजी जेका आहे सो पॉलिटिक्स हुई उहा पेट्रोनेज जी पॉलिटिक्स हुई, जंहिंमें उहिदा, जंहिंमें नौकरियूं हो विकामजी वेंदियूं हुयूं। ऐं जेको रियल इटली हुई, जेके आम आवाम ऐं जेके तव्हांजी लीगल इटली, जेके गवर्नमेंट जा नुमाइंदा, उन्हनि में हिकिड़ो वॾो गैप हुयो। सो अहिड़े हिसाब सां हिते हाणे जेका हर गवर्नमेंट चए पई त शॉर्ट टर्म मेजर्स करे बसि पाण खे सर्वाइव कयो वञे, पर लॉन्ग टर्म इटालियन जेको आहे सो उन खे कोई चेंजिंग आणण जे हक़ में को बि न हो, ठीकु आहे। हर माण्हू चए पियो बसि मां पंहिंजो बसि ख़ैर सां पंहिंजो टाइम कढे वञा, ऐं दैट्स वाई एवरीवन वाज़ डूइंग दैट, ठीकु आहे। एंड सेकेंडली जीअं त ॿुधायो त जेकी फाशिस्ट वायलेंस हुई उन खे गवर्नमेंट जो बि सपोर्ट हो फॉर द वेरियस ऑब्वियस रीज़न त गवर्नमेंट त हिकिड़ी इनकॉम्पिटेंट गटलेस गवर्नमेंट हुई जेको लॉ एंड ऑर्डर सिचुएशन न पई हैंडल करे सघे, तो हथ सां उन्हनि मुसोलिनी खे एम्पावर कयो त हीअ कंदो रहे, ठीकु आहे। ऐं इन हद ताईं त पोइ आख़िर में किंग बि ख़ौफ़ज़दा थी वियो त यार 30,000 अचनि था ब्लैक शेड मथां, को मसइलो न क्रिएट करे छॾनि, मथां हीअं जो कोई टेक ओवर थी वञे या कोई मूंखे किंगशिप मां हटायो वञे, ठीकु आहे। सो इन हद ताईं उन खे मुसोलिनी खे एम्पावर कयो वञे। हाणे इटालियन अथॉरिटीज़ इवन किंग बि इन हिसाब सां हुया, ऐं उतां जी गवर्नमेंट्स बि पोइ सोचनि पियूं यार मुसोलिनी अचे सही आहे, थोरो स्ट्रॉन्ग गवर्नमेंट हुजे त इटली खे स्टेबलाइज़ कयो वञे, उन खे सुठे सही दग ते लाथो वञे। उन खां अॻु में कमज़ोर गवर्नमेंटूं हुयूं, शॉर्ट टर्म मेजर्स परस्यू पिया करनि, पर हे चवनि पिया त यार ॾिठो वञे त मुसोलिनी जेको आहे सो उन खे जेकॾहिं पावर ॾिनो वञे थो पियो, सो हिकिड़ो गवर्नमेंट ठाहींदो, ऐं हू जेको आहे सो जेके कम्युनिस्ट आहिनि, सोशलिस्ट आहिनि, उन्हनि खे ख़तमु कंदो, जीअं हू बिना गवर्नमेंट जे बि कंदो रहियो आहे, ऐं हिकिड़ी पॉलिसी तहत पोइ में बि जेको आहे सो स्टेबिलिटी अची वञे। हाणे मुसोलिनी जॾहिं पावर में आयो, ठीकु आहे, 1922 में पावर में आयो, त 1923 में 1924 में त इलेक्शन अचणियूं हुयूं, मुसोलिनी ख़ौफ़ज़दा हुयो त इलेक्शन मां हाराए न वञा। सो 1923 में हिकिड़ी लॉ आंदी, एसर्बो लॉ। हाणे उन लॉ जो मक़सदु हो त जेकी बि पार्टी 25% वोट्स खणे थी पई न, माना उहो ईअं सम्झो उन खे 2/3 मेजॉरिटी मिली वेंदी, माना 25% 25% वोट जंहिं पार्टी खई आहे उन खे 2/3 मेजॉरिटी मिली वेंदी, ठीकु आहे। 2/3 मेजॉरिटी मिली त माना पार्लियामेंट में कुझु बि करे सघे थो पियो। सो मुसोलिनी खे इहो थोरो शक हुयो त यार वधीक वोट न मिलनि, 25% वठी वेंदासीं, पर इहो आहे त ईअं न वरी सुभाणे मेजॉरिटी खसिजी वञे, ठीकु आहे। हाणे हर माण्हू उन टाइम उन जी पार्टी थोरा ख़ौफ़ज़दा बि हुआ, पर पार्टी चवनि पिया यार सही आहे, इहो आहे त जेकी बि पार्टी ईंदी उहा त स्ट्रॉन्ग पार्टी हूंदी। हाणे उतां जी पार्टीज़ या मेन स्ट्रीम हुयूं, उन्हनि इग्नोर करे छॾियो हो, या उन्हनि खे त ज़हन में न हो त मुसोलिनी एॾी कोई एक्सट्रीमिस्ट थी वेंदो या एतिरो कोई सफ़ा पार्लियामेंट सिस्टम खे ख़राबु करे छॾंदो। उन्हनि चयो हा यार सही आहे, बसि इंस्टेबिलिटी न थींदी, स्ट्रॉन्ग गवर्नमेंट हूंदो, जंहिं वटि 2/3 मेजॉरिटी हूंदी, उहा स्ट्रॉन्ग गवर्नमेंट हूंदी डेफिनेटली। सो दैट्स वाई जेको आहे सो उहो मंज़ूरु थियो, ऐं 1924 में इलेक्शन्स थिया, ऐं मुसोलिनी जी जेका पार्टी हुई उहा हिकिड़ी बिना लॉ जे बि उहा 2/3 मेजॉरिटी खणी वई, ऑलमोस्ट 550 सीट्स मां 350 सीट्स मुसोलिनी जी पार्टी खटे वई। 1921 में तव्हां ॾिसंदव त 35 सीटूं हुयूं, ऐं 1924 में तव्हां ॾिसंदव त 350 सीटूं हुयूं। हाणे लाज़मी ॻाल्हि आहे त हीअ कोई फेयर इलेक्शन त न हो, ठीकु आहे। त जेकॾहिं मुसोलिनी उहे 35 सीटूं बि पंहिंजे उहे ब्लैक शर्ट्स जे आसिरे ते, ऐं जेको वायलेंस उन ते परपिट्रेट कयो थ्रू आउट इटली, उन जे आसिरे ते कयो, पोइ हाणे तूं पावर में हो, हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे रिगिंग त थियणी हुई। सो इहो आहे त थ्रू आउट द इटली इंटिमिडेशन, वायलेंस, ऐं जेको आहे सो रिगिंग, वाइड स्प्रेड रिगिंग थी इलेक्शन्स में, ऐं पोइ जेको उन सीटूं खटियूं। हाणे हिते हिकिड़ो ग्याकोमो मटियोटी, गाइकोमो मतियोटी या कुझु बि इटालियन नालो आहे उन जो, इन ॻाल्हि ते एतिराज़ उथायो, इन जो मां इलेक्शन जो रिज़ल्ट मंज़ूरु न कंदुसि, ऐं जेको आहे सो चैलेंज कंदुसि, ऐं रिगिंग थी आहे। ऐं हिकिड़ी धुआंधार हिकिड़ी स्पीच कई पार्लियामेंट में, ऐं इते पोइ मुसोलिनी स्टेटमेंट ॾिनो हो, चई दैट मैन आफ्टर दैट स्पीच शुड नॉट बी वॉकिंग अराउंड, ठीकु आहे। त हे हमरा हाणे जंहिं हिन जेका सो इहा स्पीच कई आहे न, हाणे हे घुमंदो न हुजे, ठीकु आहे, माना हीउ घुमणु नज़र न अचे, माना हिकु हिसाब सां उन चयो त हिन खे ख़तमु कयो। ऐं पोइ ईअं ई थियो त उन जो लाश मिलियो, ऐं हिकिड़ो वॾो स्कैंडल बि इटली में थियो, ठीकु आहे। पर हीअ ॻाल्हि हितां तव्हां सम्झी सघो था पिया त कंहिं हद ताईं हिकिड़ी सप्रेसिव मशीनरी जी हले पई, त जेके बि उन जा अपोनेंट्स हुया उन सां कहिड़ो सलूक थिए पियो।
पोइ 1925 में जी जनवरी में जेको आहे सो मुसोलिनी हिकिड़ी फेमस स्पीच कई, जंहिंमें उन फाइनल पंहिंजी जेका आहिनि सो उहा हिकिड़ी डिक्टेटरशिप जी जेका आहे सो हिकिड़ी आउटलाइन ॾेई छॾी आहे। ठीकु आहे, त हाणे अॼु खां पोइ जेको आहे सो स्ट्रॉन्ग स्टेट थींदो, ऐं जेके बि मुफ़ादात आहिनि इटली जे मुफ़ादात या हिन क़ौम जे मुफ़ादात जे ख़िलाफ़ु हूंदो, उन ख़िलाफ़ु सख़्तु कार्रवाई कंदासीं, जेको अख़बार ग़लति शइ लिखंदो उन ते कार्रवाई कंदासीं वग़ैरह वग़ैरह। हीअ उन स्पीच कई, ऐं उन स्पीच खां पोइ हू उन लीगल जेका आहिनि उहे स्टेप्स वठंदो वियो। जीअं त 1926 में उन जेका आहे सो पॉलिटिकल पार्टी सभई पॉलिटिकल पार्टीज़ उहे ख़तमु करे छॾियूं, पार्लियामेंट्री इलेक्शन्स उन अबॉलिश करे छॾिया। ठीकु आहे, ऐं जेको आहे सो हिकु तरह सां ॾिठो वञे त उन पार्लियामेंट्री सिस्टम या जेको बि डेमोक्रेटिक सिस्टम उन खे डिसमेंटल करे छॾियो। एट द सेम टाइम उन प्रेस लॉज़ आंदा, ठीकु आहे, प्रेस एक्ट आंदा, 2-3 एक्ट आंदा, जंहिंजो मक़सदु हो त को बि जेको आहे सो रियासत जे ख़िलाफ़ु ॻाल्हाए थो या को सबवर्सिव ॻाल्हि करे थो पियो, सो उन ख़िलाफ़ु कार्रवाई कई वेंदी। माना को क्लियर कट डेफिनेशन न ॾिनी त हे एंटी रियासत आहे, बसि ईअं बाबा जंहिं एंटी रियासत, हाणे उहो स्टेट डिसाइड कंदी त एंटी रियासत छा आहे छा न आहे। बसि मक़सदु इहो त इटली या मुसोलिनी जे ख़िलाफ़ु जेकी बि शइ तव्हां लिखंदव तव्हां ख़िलाफ़ु कार्रवाई थींदी। सो हीअ हिते तव्हां ॾिसंदो त सॼी सिस्टम उहा डिसमेंटल थी आहे। हाणे फॉरेन पॉलिसी फ्रंट ते हाणे हिकिड़ी इंट्रस्टिंग तरीन यादि हूंदी तव्हांखे, 1911 में मुसोलिनी 6 महीना जेल में हो, लिबियन इन्वेजन या लिबियन कॉन्क्वेस्ट हुयो, उन जी ख़िलाफ़ वर्ज़ी लाइ। त इन अपोज़ कयो त न, लिबिया खे इन्वेड न कयो वञे, जंहिं लाइ लफ़्ज़ यूज़ कया त दिस इज़ अ क्राइम अगेंस्ट ह्यूमैनिटी। हाणे हू सेम मुसोलिनी 1923 में लिबिया खे इन्वेड थो करे, ऐं 1931 ताईं उहा इन्वेजन, उहे मज़ालिम, उहे क्राइम अगेंस्ट ह्यूमैनिटी लिबिया में हलनि था पिया। ऐं उतां जो जेको रेजिस्टेंस ग्रुप जो मेंबर हुयो या लीडर हो उमर मुख़्तार, उहो फाइनली जॾहिं गिरफ़्तार थिए थो ऐं एग्ज़ीक्यूट थिए थो, इटली जो कब्ज़ो उते कंप्लीट थिए थो वञे। ठीकु आहे, पर ही 8 साल ही लिबिया जी इन्वेजन हली आहे ऐं मुसोलिनी उन खे स्टार्ट कयो। ठीकु आहे, हाणे उन रीज़न बीइंग त मुसोलिनी जी जेका आहे सो उहा फॉरेन पॉलिसी हुई, या मेन जेको नेशनलिस्ट पॉलिसी हूंदी या त टू फाइंड अ प्लेस अंडर द सन, मुसोलिनी चए पियो त सिज जे हेठियां पंहिंजे लाइ हिकिड़ी जॻह ॻोल्हणु। ठीकु आहे, नेशनल रिजुविनेशन या नेशनल रीबर्थ जो कॉन्सेप्ट तमामु हुयो, त असां हिकिड़ी वॾी एम्पायर, रोमन एम्पायर हूंदासीं ऐं असां ग़ुलामी में अची वियासीं। असांजी हालति ॾिसो, हाणे असां ॿीहर पंहिंजी उन बुलंदी, कामयाबी जी बुलंदियुनि ते वेंदासीं। असां हाणे जेको आहे सो जंग कंदासीं, कॉलोनीज़ ठाहींदासीं। स्पेशली मुसोलिनी मथे यूरोप में इंट्रस्टेड न हो, हू मेडिटेरेनियन में ऐं अफ्रीका, नॉर्दर्न अफ्रीका में जेको रोमन एम्पायर जा हिसा हुआ मेन इंपॉर्टेंट, उते तमामु घणो इंट्रस्टेड हो। दैट्स वाई हिन लिबिया में पहिरियों कयो, ऐं उन खां पोइ 1935 खां 1941 ताईं हू इथोपिया जो जेको अबिसीनिया चवंदा आहिनि, इथोपिया जी इन्वेजन कई उन, ऐं इन दौरान 8% ऑफ इथोपियन पॉपुलेशन उहा मारे छॾी हिननि। ठीकु आहे, ऐं वायलेंस में 8% ऑफ द होल पॉपुलेशन। इवन कुझु ॻोठ, जेके ॻोठ रजिस्ट कंदा हुआ, उते इहे बि ऑर्डर्स हूंदा हुआ त उन ॻोठ जे मर्द पॉपुलेशन खे टोटली ख़तमु कयो वञे, हिकु ॿार खे, हिकु वॾे खे, पोड़े खे, जेको मर्द आहे, मेल आहे, उन खे ख़तमु कयो वञे। ठीकु आहे, सो हीअ 6 साल ही कार्रवाई बि थींदी रही आहे। अगेन जेको चए पियो त लिबियन इन्वेजन इज़ अ क्राइम अगेंस्ट ह्यूमैनिटी, उहो इथोपिया में इहो थो करे। ठीकु आहे, सो ॾिसी सघो था पिया अगेन उहा ॻाल्हि त केतिरो उन जूं ख़्यालातूं, उन जा ख़्यालात उहे चेंज थियनि था पिया। सोशलिस्ट खां टोटली फासिस्ट ऐं नेशनलिस्ट थी वियो, ऐं जेको हू चए थो त सोशलिस्ट कम जी न आहे, क्लास स्ट्रगल इज़ अ वेन फॉर्मूला, उहो लफ़्ज़ यूज़ करे थो पियो। ऐं हाणे उन जी फॉरेन पॉलिसी जंहिंखे हू रिज़िस्ट पियो करे, हाणे उन सेम फॉरेन पॉलिसी इवन ईअं ब्रूटल फॉरेन पॉलिसी इन परस्यू कई आहे। हाणे जॾहिं इथियोपिया में हे करे पियो, त इथियोपिया जो जेको किंग हुयो उहो लीग ऑफ नेशन में बि वियो, ऐं पोइ मुसोलिनी ते हिते सैंक्शन्स लॻा, ऐं सैंक्शन्स खे कुझु मुल्कनि फॉलो त न कयो, ऑस्ट्रिया, जर्मनी इन्हनि फॉलो न कयो। ऐं उन टाइम हीअ वरी हिटलर वारी वीडियो में हिते ई जेको आहे सो मैंशन करणु लाज़मी आहे त 1933 में हिटलर बि इन पावर अची वियो जर्मनी में। ठीकु आहे, सो जॾहिं 1935 में हे हुयो ऐं उन इथियोपिया खे इन्वेड कयो, ऐं पोइ लीग ऑफ नेशन जूं सैंक्शन्स लॻियूं। सो जेको आहे सो जेके यूरोप जा जेके मुल्क आहे उन सैंक्शन्स खे फॉलो न कयो। हाणे हिकिड़ी इंट्रस्टिंग शइ जेका अॻिते वञी ॾिसंदासीं त जॾहिं हिटलर, ऐं चवंदा आहिनि त हिटलर ऐं मुसोलिनी हुन जी अलायंस हुई, हिन स्टेज ते, हिन जेका इथियोपिया जी इन्वेजन थी आहे, हिन स्टेज ते हिटलर इथोपियन रेजिस्टेंस खे सपोर्ट थो करे, उते वेपन्स मोकिले थो ऐं पैसा मोकिले थो पियो जर्मनी जे, उन जे इटली जे ख़िलाफ़ु। हाणे इहो सोचण जी ॻाल्हि आहे त कीअं इहे वञी पूरी अलायंस ठाहींदा, जेके हिन वक़्तु हिकिड़ी एक्टिव रेजिस्टेंस हिटलर पाण सपोर्ट करे थो इथोपिया में इटली जे ख़िलाफ़ु। ठीकु आहे, छाजे खां इटली ऐं जर्मनी ॿई पाण हिक ॿिए खां थ्रेटेंड बि हुया,
इटली थ्रेटेंड हुई जर्मनी को, जर्मनी थ्रेटेंड हुई इटली को। हाणे हिते हिकिड़ी मुल्क हुई ऑस्ट्रिया बि हिकिड़ी मुल्क हुई, ठीकु आहे। सो हाणे इहो त ऑस्ट्रिया में थियो छा त उन जो जेको किंग हो, अच्छा हिटलर जी पॉलिसी हुई त हिकिड़ी ग्रेटर जर्मनी ठाहिण जी, त जेके जर्मन एथनिक एरियाज़ आहिनि, पोलैंड आहे, ऑस्ट्रिया आहे, इन्हनि खे जर्मनी में एनेक्स करणु। सो उन जो पहिरियों गोल हुयो ऑस्ट्रिया। हाणे थियो छा, जेके ऑस्ट्रिया जो चांसलर हो उन खे हिकिड़े प्रो नाज़ी ऑस्ट्रियन हिकिड़े हमरा उहो क़तल करे छॾियो। इटली खे त ख़ौफ़ज़दा थी वियो त ईअं त हाणे वरी हिटलर इन खे कंट्रोल करे, ऐं सो उन्हनि छा कयो, इटली पंहिंजी ट्रूप्स मूव कयूं ऑस्ट्रिया जे बॉर्डर ते। हाणे एतिरो हिटलर खां ख़ौफ़ज़दा, ऐं तव्हां ॾिसी सघो था हीअ सिधी साईं दुश्मनी हुई हिटलर सां मुसोलिनी जी। पोइ इहो हैरानगी वारी ॻाल्हि हूंदी त इहो अॻिते वञी कीअं हिकिड़ी अलायंस ठाहिनि था पिया। हिते इटली पंहिंजी फोर्सिस मूव कयूं आहिनि ऑस्ट्रिया जे फ्रंटियर ते, त जीअं नाज़ी जर्मनी ऑस्ट्रिया खे कंट्रोल न करे, ठीकु आहे। पर जेको आहे सो इहे जेके इथोपिया जे इशू ते सैंक्शन्स लॻा, ठीकु आहे, ऐं उन सैंक्शन्स जे करे पोइ अल्टीमेटली थियो छा, मुसोलिनी आहिस्ता आहिस्ता हिटलर जे क़रीब वियो, ठीकु आहे। जेका कॉमन एनिमी जॾहिं थी वियो, वेस्ट तव्हांजी कॉमन एनिमी हुई फ्रांस UK, उहे कॉमन एनिमी थी विया, त पोइ हिटलर ऐं मुसोलिनी उहे पाण में जेके आहिनि सो हिकु तरह सां दोस्त थी विया। हाणे ॻाल्हि कजे त जेका फाशिस्ट आइडियोलॉजी जेको अॻिते वञी असां उनखे डॉक्ट्राइन खे पढ़ंदासीं बि, उन जो मेन हिकिड़ो इम्पॉर्टेंट जुज़ हो, उहो उन जो इम्पॉर्टेंट जुज़ इहो हो त हिकिड़ो टोटैलिटेरियन स्टेट, उहो उन जी बुनियादु विझणु। हाणे व्हाट इज़ अ टोटैलिटेरियन स्टेट, इहो अॻिते वञी मां मुसोलिनी जे एग्ज़ैक्ट लफ़्ज़नि में तव्हांखे ॿुधाईंदुसि। टोटैलिटेरियन स्टेट उहो हूंदो आहे जंहिंमें रियासत मुआशरे जे हर पहलू खे कंट्रोल करे, गवर्नमेंट खे बि, एजुकेशन खे बि, इकोनॉमी खे बि, तव्हांजी प्राइवेट ज़िंदगीअ खे बि, ठीकु आहे, इंडस्ट्रीज़ खे, ऐं हर हिकु फॉरेन पॉलिसी खे, हर हिकु शइ उहो रियासत कंट्रोल करे। इहो इन खे सुठे नमूने सां मुसोलिनी डिफाइन कयो, उहो मां अॻिते वञी तव्हांखे ॿुधाईंदुसि जॾहिं डॉक्ट्राइन ऑफ फाशिज़म ते पाण ईंदासीं, ठीकु आहे। सो टोटैलिटेरियन स्टेट हुई जंहिंमें फुल पावर स्टेट जो हुजे, फुल पावर रियासत जी हुजे, ठीकु आहे, ऐं हर हिकु पहलू ते उहो जेको ही फाशिस्ट आइडियोलॉजी जी मेन हिकिड़ी इंपॉर्टेंट कंपोनेंट हुई। पर मुसोलिनी उहो टोटैलिटेरियन स्टेट उहो हासिलु करण में नाकाम रहियो, ठीकु आहे। ऐं हीअ बिल्कुलु एंड में जॾहिं डॉक्ट्राइन ऑफ फाशिज़म खां पोइ मां इन जो एनालिसिस हिकिड़ो पेश कंदुसि, पर हू उन ते नाकाम रहियो। उन जा जेके गोल्स हूंदा आहिनि, मुसोलिनी जी जेका आहे उहा पावर एब्सोल्यूट न हुई, ठीकु आहे। गवर्नमेंट जे लेवल ते मुसोलिनी थोरो घणो में बि हुयो, पर जेको मुआशिरो हुयो, त मोस्ट ऑफ द जेके सोसाइटी हुई उहा उन फैशिस्ट वैल्यूज़ खे एॾो फॉलो न पई करे, ऐं इवन पावर बि मुसोलिनी जी एब्सोल्यूट न हुई। छा जेका किंग हुयो ऐं इटालियन आर्मी उहा ओथ जेका स्वेर कंदी, ओथ खणंदी, उहा टू किंग खणंदी हुई। सो उनजी लॉयल्टी टू द किंग हुई, न कि मुसोलिनी जी। जॾहिं रियासत जो हिकिड़ो अहिड़ो इम्पॉर्टेंट उहो तव्हांजी जेका आहे सो इंस्टीट्यूशन, उहो जॾहिं हिकिड़े गवर्नमेंट जे पासे न हुजे, पोइ सम्झी सघे थो त उहो गवर्नमेंट केतिरी वीक थींदी, ठीकु आहे। सो इन जो हिकिड़ो एनालिसिस मां एंड में पेश कंदुसि, छा जेका हुन जे पूरी जेका डॉक्ट्राइन ऑफ फाशिज़म आहे उन जे पोइ कॉन्टेक्स्ट में पोइ हिन जी एनालिसिस कंदासीं। अचूं था पिया त उन जो अलायंस विथ हिटलर, त उन जेको हिटलर सां अलायंस कयो, जॾहिं जेको डूस चवंदा आहिनि मुसोलिनी खे, उन खे चवंदा आहिनि डूस चवंदा आहिनि लीडर जेको हुजे, जीअं फ्यूरर चवंदा हुआ उन खे हिटलर खे, तो हिते चवंदा ड्यूस। सो पहिरीं मुलाक़ात हिन जी हिटलर सां थी आहे जर्मनी में, वीनस में थी आहे 1934 में, जॾहिं हिटलर बि उन जो मुल्क जो सरबराह थी चुको हो। उहो मुलाक़ात सही न गुज़रियो। मुसोलिनी रिज़ेंट पियो करे त नाज़ी अज़म्पशन, त नाज़ीज़ उहे अज़ूम कंदा त असां रेशियल सुपीरियोरिटी आहे, ठीकु आहे। तो मुसोलिनी खे इहा ॻाल्हि न पई वणे, ऐं मुसोलिनी ख़ौफ़ज़दा हो त ईअं न थिए त इहे वरी फाशिज़म खे ई जेको राइवल करणु शुरू थियनि, ठीकु आहे। एतिरी हिननि में जेको आहे सो सुपीरियोरिटी आहे। सुपीरियोरिटी माना ॿिया सभु इन्फीरियर आहिनि, माना हे फाशिज़म खे बि इन्फीरियर सम्झनि था पिया, माना असांजी आइडियोलॉजी आहे। त ईअं न थिए त हीअ वरी कंट्रोल में अची वञनि, ठीकु आहे। ऐं इहा त शुरू में जीअं तव्हां ॿुधायो त हिटलर उन जेका रेज़िस्टेंस हुई ऐं उन खे इथोपियंस खे सीक्रेटली हेल्प करे पियो, जंहिंजो मक़सदु इहो हो त बाबा इटली खे हिकिड़े जंग में उते फासाए छॾणु, इथोपिया में फासाए छॾणु, त जीअं हिटलर उन जो जेको आहे सो फ़ाइदो खणे यूरोप में, ठीकु आहे। ऐं ईअं ई थियो। ऐं ॿिया जेके मुल्क हुआ उन्हनि उहे जेके सैंक्शन्स लॻा उन ते, ठीकु। सो इन खां पोइ जीअं हीअ ॻाल्हि करे वियूं त मुसोलिनी ख़ौफ़ज़दा बि हुयो तयारु, जेको उन जो इटालियन लेक, जेको मेडिटेरेनियन खे हू चवंदा इटालियन लेक, त इहो आहे इन ते कंट्रोल
हासिलु करणु मूंखे न छॾंदा ही जेके आहिनि वेस्टर्न पावर्स। पर ऑन द कॉन्ट्ररी उन ॾिठो त यार जेको हिटलर आहे उन खे को बि मसइलो न आहे मुंहिंजी जेका साउथ वर्ड एक्सपेंशन खे। हिटलर जी एक्सपेंशन हुई उहा ईस्टर्न एंड वेस्टर्न यूरोप में, फ्रांस, पोलैंड, ठीकु आहे, ऐं ॿियो चेकोस्लोवाकिया, ऑस्ट्रिया, इहे जेके बि इलाइक़ा आहिनि जेके सो कॉल्ड स्लाविक इलाइक़ा हुआ या सो यूरोप, हिटलर उते इंट्रस्टेड हो, साउथ में इंट्रस्टेड न हो। सो मुसोलिनी जॾहिं ॾिठो त यार हिटलर त साउथ वर्ड एक्सपेंशन जे ख़िलाफ़ ई न आहे त ऐं हो ख़िलाफ़ आहिनि, त छो न पोइ हिटलर सां दोस्ती कई वञे, हिकिड़ी अलायंस ऑफ कन्वीनियंस जेका आहे, मैरिज ऑफ कन्वीनियंस जंहिंखे चइबो आहे, उहो छो न उन सां फॉर्म कई वञे। सो दैट्स वाई जेको आहे सो हिन हिटलर सां कयो। सो मार्च 1938 में मुसोलिनी राज़ी थियो ऐं ऑस्ट्रिया खे जेको आहे सो हिटलर एनेक्स करे छॾियो जर्मनी में, पंहिंजी थर्ड राइख में उन जेको आहे सो करे छॾियो ऐं जर्मनी खे वधीक स्ट्रेटेजिक उहे जेके सिग्निफिकेंट स्ट्रेटेजिक एडवांटेज मिलियो। ठीकु आहे, हाणे हीउ हिकिड़ो कॉम्प्रोमाइज़ मुसोलिनी कयो, उन चयो त हाणे दोस्ती करणी आहे त हाणे हिकिड़ो कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर जेको खणणु घुरिजे, ऐं सो उन खईं ऐं रज़ामंदी ॾेखारी त हिटलर उन खे एनेक्स करे। सो हिटलर एनेक्स करे छॾियो, ठीकु आहे, ऐं उन खे ऑस्ट्रिया खे पोइ अचे थो पियो 1939 में पैक्ट ऑफ स्टील, ठीकु आहे, पैक्ट ऑफ स्टील साइन कई वञे थी पई, जंहिंजो मक़सदु हुयो त बाबा इटली जर्मनी खे सपोर्ट कंदी इन द इवेंट ऑफ एन वॉर। पैक्ट ऑफ स्टील मुसोलिनी हिटलर साइन कयो त अगरि जर्मनी वॉर में वञे थो पियो त इटली उन खे सपोर्ट कंदी, ठीकु आहे, हीअ वॉर हुई। हिन खां अॻु में जॾहिं जेको हिटलर ऑस्ट्रिया एनेक्स कयो, सो उन जो बि हाणे फ़ाइदो खणणु शुरू करे छॾियो। हाणे मुसोलिनी ॾिठो त यार जर्मनी तूं मुंहिंजे ख़िलाफ़ु न आहे, मां उन खे ऑस्ट्रिया ॾिठो, हाणे मां बि पंहिंजा इंट्रस्ट परस्यू कयां, मां बि पंहिंजी एम्पायर बिल्ड कयां। सो अल्बानिया एनेक्स करे छॾी, जेका आहे सो पंहिंजी ट्रूप्स मोकिली इटली अल्बानिया में, ऐं इन खां पोइ जेको आहे सो अप्रैल में ट्रूप्स मोकिलियूं ऐं मई में जेको आहे सो पैक्ट ऑफ स्टील साइन कयो, ठीकु आहे। हाणे इंट्रस्टिंग ॻाल्हि आहे त जॾहिं हिटलर पोलैंड इन्वेड कयो त मुसोलिनी या इटली उहा हैरान थी हुई, उहो चयो यार हाणे त फासी पियासीं, हाणे त असांखे उन जे जंग में वञिणो आहे, पर असांखे ख़बर न हुई त एतिरी जल्दी उहो जेको आहे सो जंग डिक्लेयर करे छॾंदो, हिते अलायंस करे ऐं उते वञी करे जेको आहे सो उन टाइम ई पैक्ट ऑफ स्टील करे वञी जेको आहे सो वार डिक्लेयर करे छॾियो आहे, ठीकु आहे। हाणे पोइ कुझु अरसे लाइ जेको मुसोलिनी हो उहो पाण खे न्यूट्रल ॾेखारण जी कोशिशि कई, इवन इहा ॻाल्हि आहे करण जी कोशिशि कई, इवन ईअं आहे त बिहाइंड द डोर चवंदा हुआ त मुसोलिनी इवन फ्रांस ऐं उन सां UK सां ब्रिटिश सां उन सां नेगोशिएट करे पियो उन्हनि जे साइड जंग विढ़ण ते। हाणे पैक्ट ऑफ स्टील हिटलर सां कई आहे, पर उन्हनि जे साइड जंग विढ़णी आहे, विढ़ण जो बि हिन सोचियो हो, ठीकु आहे, ऐं उहे मुलाक़ातूं बि थियूं उते जेको आहे सो सिसिली में उन मुलाक़ातूं बि थियूं, ठीकु आहे। हाणे जेको जर्मन इन्वेजन ऑफ पोलैंड थी, मुसोलिनी उन में पार्टिसिपेट न कयो, पाण खे न्यूट्रल ॾेखारण जी कोशिशि कई। हाणे रीज़न मुसोलिनी उन टाइम इहो ॿुधायो, ठीकु आहे, त असल रीज़न थी हो त मिलिटरीली रेडी न हुई, इटली जी मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर तमामु वीक हुई, इटली में न इंडस्ट्रीज़ हुयूं, न इकोनॉमिकली इटली का एॾी पावरफुल कोई मुल्क हुयो, इकोनॉमी हिन जी थ्रू आउट मुसोलिनी जी हुकूमत में डाउनवर्ड स्लोप ते हले पियो, ठीकु आहे, इंडस्ट्री काई हुई न, एतिरा कोई वेपन या मिलिट्री जा जेके बि हुआ उहे पावरफुल हुया ई न, ठीकु आहे। ऐं हिते ई चवंदा हुआ त मुसोलिनी जा जेके जर्नल हुआ उहे बि मुसोलिनी खे ॿुधाईंदा थिया आर्मी असांजी सुठी आहे, तमामु बहितरीनु आहे, पर इन रियलिटी जेके आर्मी जी एडवेंचर्स कयूं आहिनि मुसोलिनी उहे फेल थींदियूं हुयूं, ठीकु आहे। सो इहो थियो, पर मुसोलिनी असल में ईअं न चयो त यार मुंहिंजी आर्मी वीक आहे, मां दैट्स वाई तव्हां सां पार्टिसिपेट नथो कयां। इन हिटलर खे ॿुधायो चई जेको आहे सो जेका ट्रीटी ऑफ पैक्ट ऑफ स्टील हुई असांजी, हुन में ही आर्टिकल जी ख़िलाफ़ वर्ज़ी थी आहे, दैट्स वाई असां पार्टिसिपेट नथा करे सघूं। माना उन आर्टिकल में का उहे हिकिड़ो आर्टिकल हूंदो उन पैक्ट में, उन जो बहानो बनाए, पर असल में मिलिट्री में कॉन्फिडेंस न हुई मुसोलिनी जे, दैट्स वाई हिन पार्टिसिपेट न कयो। पर बाद में ॾिठो जॾहिं जर्मनी जेका ब्लिट्स क्रीग जेका हिटलर जी थी ऐं उन फ्रांस खे ऑक्यूपाए कयो ऐं एॾी सफ़ा माना अधु यूरोप मोस्टली उहो हिटलर जे अंडर अची वियो, पोइ हिते जेको आहे सो मुसोलिनी सोचणु लॻो त यार हे त ईअं न वरी माखो कुझु मिस थी वञे, ईअं कयां हिटलर जो पासो वठां थो पियो, हाली उहो कंट्रोल करे थो हर शइ खे, इन जो पासो वठूं था त जीअं असांखे वरी फ़ाइदो थिए, ठीकु आहे। सो जेके जंग जे एंड में जेके शयूं बचंदियूं उन जी डिवीज़न में थोरो पंहिंजो रोल पंहिंजो हिसो वठण लाइ मुसोलिनी जेको आहे सो उन में पार्टिसिपेट करण लाइ रेडी थी वियो, इन बि जंग डिक्लेयर करे छॾी जेको आहे सो UK ते ऐं फ्रांस ते।
ऐं डिस्पाइट ऑफ द फैक्ट त मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर हुयो न हिते, ठीकु आहे। सो ईअं थियो। हाणे इन खां पोइ हिन वार जो हिसो हाणे जिथे जिथे इटालियन ट्रूप्स आहे उते फेल थियनि पिया। इटली फेल थिए पई। जीअं त ग्रीस जी इन्वेजन कई इटली, उते ट्रूप्स मोकिलिया, पर ग्रीक्स वाह जो विड़िया त इटालियन फोर्सिस उन खे कंट्रोल ई न करे सघनि पिया, ऐं उते सिर्फ़ु लॉसिस खणनि पिया। आयो जर्मन्स आया ऐं हिटलर जी फ़ौज आई, त उते उन्हनि पोइ वरी ग्रीस खे जेको आहे सो सरेंडर करण में मजबूर कयो, ऐं ग्रीक सरेंडर कयो टू हिटलर, नॉट टू मुसोलिनी, ठीकु आहे। फ़ौज बीठी हुई इटली जी, कंट्रोल इटली पई करणु चाहे, ठीकु आहे, पर असल फ़ौज जेका जर्मन, उहा फ़ौज उन खे कंट्रोल करे ॾिनी, ऐं पोइ ग्रीस हिटलर जेको आहे सरेंडर सिक्योर करे इटली जे मुसोलिनी जे हवाले करे छॾी, ठीकु आहे। सो ऐं थ्रू आउट पोइ वेस्टर्न जेको ईस्टर्न फ्रंट आहे यूरोप जो, रशियन फ्रंट आहे, उते बि मुसोलिनी पंहिंजा जेके इटालियन सोल्जर्स मोकिलिया, ऐं हू कोशिशि करे पियो त हिटलर जे सुठे साइड ते रहे। हर जॻह ते हू पंहिंजा इटालियन फ़ौजी मोकिले पियो, जेके न ट्रेंड हुया सुठा, न जिन्हनि वटि हथियार हुया, पर उन्हनि खे मोकिलींदो वञे पियो तयारु, जीअं हिटलर ख़ुशि थिए त मां बि पार्टिसिपेट कयां थो पियो, ऐं सुभाणे जंग जे एंड में जेको आहे सो मूंखे बि पंहिंजो हिसो मिले, इटली खे बि पंहिंजो हिसो मिले, ईअं कयो। सो पहिरीं वार त हिते हर जॻह ते फेल थियनि पिया, ऐं इवन ईअं बि आहे हिकु जॻह ते त मुसोलिनी लिस्ट ठाहे मोकिलियो वेपन्स हथियार हिटलर खे, त हीअ खपनि था पिया असांखे, पर उनजी रिस्पॉन्स उनखे जर्मनी मां इहा मिली त यार हीअ वेपन्स असां नथा ॾेई सघूं तव्हांखे, इहो असां तव्हांखे रॉ स्टील ॾींदासीं, कोयलो ॾींदासीं, फलानी टीरी शइ ॾींदासीं, तव्हां उहो पाण ठाहियो ईअं, ठीकु आहे। त माना एॾी ख़ासि हिटलर उन हेल्प न कई, ठीकु आहे। सो हिते जर्मन सिविलाइज़ करणु पिया त यार इटली बोझ थी वई आहे असां ते, ठीकु आहे। इटली जेको जंग विड़े उहो बि असांखे उहो विड़ूंसि, पंहिंजो जंग बि विड़ूं, पर हाणे उहो सबॉर्डिनेशन कीअं थिया उन ते बि ईंदुसि। पर हिते हिकिड़ी इंपॉर्टेंट पॉलिसी हुई रेशियल पॉलिसी अगेंस्ट विज़ ज्यूज़। हाणे हिटलर जी पॉलिसी त ज्यूज़ जे ख़िलाफ़ु तमामु साफ़ु हुई, जेको अॻिते वञी जॾहिं हिटलर वारी वीडियो ईंदुसि उन में पाण ॻाल्हि कंदासीं। पर मुसोलिनी जी जेका फाशिज़म हुई न, उहा बेसिकली एंटीसेमेटिक न हुई कॾहिं बि, ठीकु आहे। हीअ जॾहिं पैक्ट ऑफ स्टील थियो या हिटलर जी दोस्ती लॻी, त पोइ थोरो हिटलर जो सुठो पासो वठण लाइ ही मुसोलिनी जेको थोरो एंटीसेमेटिक थियण जी कोशिशि कई, ऐं उन टाइम जेके रेशियलिस्ट साइंटिस्ट आहे इटली जा, उन्हनि जेको हिकिड़ो आर्टिकल लिखियो त बाबा जेके अॼु जी इटली आहे इहे आर्यन ओरिजिन आहे, ऐं जेको आहे प्योर रत आहे, ऐं जेके ज्यूज़ आहिनि उहे इटालियन रेस जा हिसा न आहिनि, ठीकु आहे। सो उन हिटलर जी रज़ामंदी लाइ हिननि 9,000 इटालियन ज्यूज़ मोकिलिया उते कंसंट्रेशन कैंप्स में, जर्मन ऑक्यूपाइड एरियाज़ में, ठीकु आहे। ऐं हाणे इशू हीअ त एंटीसेमेटिक बेसिकली मुसोलिनी हुयो। हाणे 1923 में हू पावर में अचे थो पियो, ऐं 1938 में जॾहिं ज्यूज़ मोकिले थो पियो। हाणे क्वेश्चन इहो आहे त उन खां पहिरियों उन ज्यूज़ छो न मोकिलियो। ॻाल्हि इहा आहे त मुसोलिनी उन इटली जी पॉपुलेशन जी टोटल ऑलमोस्ट 1% सिर्फ़ु ज्यूज़ आहे। ज्यूज़ एतिरा हुया ई न। जर्मनी में ज्यूज़ घणा हुआ, पोलैंड में ज्यूज़ हुआ, पर इटली में एॾा ज्यूज़ हुया ई न, ठीकु आहे। हार्डली हुननि जी पॉपुलेशन कोई 5,000 चवंदा आहिनि हुई टोटल पॉपुलेशन। सो दैट्स वाई एडी एंटीसेमेटिक कोई फीलिंग हुई बि न, ऐं जेके बि हुया उहे कोई एॾा वॾा सक्सेसफुल इंडस्ट्रीज़ या बिज़नेसमैन हुया न, ठीकु आहे। सो दैट्स वाई उन्हनि खे जेका आहे सो एतिरी काई हुई न। पर हिटलर जी रज़ामंदी लाइ उनखे ज़ोरी सां उनजे कंधे सां कंधे मिलाइण लाइ हिन जी जेको आहे सो उहा पॉलिसी कई। हाणे एतिरी जॾहिं मिलिट्री फेलिंग्स पियूं थियनि, मुसोलिनी इटली जी एॾी त मिलिटरीली वीक हुई त हर जॻह ते जिथे जिथे इटालियन मिलिट्री वञे थी फेल थी अचे थी पई, ऐं उते वरी हिटलर खे उते जेको आहे सो इंटरवीन करिणो पए थो, ऐं मुसोलिनी खे बचाइणो पए थो पियो, ऐं आर्मी खे बचाइणो, इटालियन आर्मी जी हेल्प करणी पए थी। इन जी वजह खां जेको आहे सो स्लोली ग्रेजुअली इटालियंस जी वैल्यू ई लॉस थी वई उहा, ठीकु आहे। उहे हाणे अलाए घटि, उहे हाणे एज़ अ ग़ुलाम घणो फील थियणु लॻा, ठीकु आहे। ऐं चवंदा आहिनि इन मुसोलिनी जी जेका ऑप्टिमिज़म आहे या अनरियलिस्टिक गोल्स जो बि इन में वॾो किरदारु हो। त मुसोलिनी बसि जेको दुके ते चवंदो त हिते वञी जेको आहे सो हीअ कब्ज़ो कयो, हिते वञी कयो। मुसोलिनी खे लॻंदो त मुंहिंजी फ़ौज जेको तमामु पावरफुल आहे, ऐं चवंदा आहिनि त किताबनि में लिखियलु आहे त मुसोलिनी जा जेके जर्नल हुआ उहो पाण मुसोलिनी खे कूड़ बि चवंदा हुआ त हे भलो आहे। इवन हिकु चकर त ईअं थियो त मुसोलिनी जी जेका नेवल फोर्सिस हुयूं, त उन्हनि चयो त इहे असां वटि हेतिरी जेका शिप्स आहिनि, पर ऑन द कॉन्ट्ररी एयरफोर्स वारनि ॿुधायो यार कूड़ चवंदा हिननि वटि एतिरी शइ न आहे, हिन वटि सिर्फ़ु हे शयूं अथव, ठीकु आहे। सो मिलिट्री बि उनजी रज़ामंदी लाइ जेको आहे सो मिलिट्री वारा बि हमेशह कूड़ चवंदा त असां पावरफुल हीअं हुयूं, पर अल्टीमेटली उहो ऐं उन खे मद्देनज़र रखंदे मुसोलिनी गोल सेट करे पियो न, हिते कब्ज़ो कयो, हीअं कयो, हिते वॉर डिक्लेयर कयूं। ऐं ॿीहर जेका इंपॉर्टेंट ॻाल्हि जेका शुरू खां डिस्कस कई थी त हू इम्पल्सिव रेज़ोल्यूट हुयो, ऐं फ्रीक्वेंटली पंहिंजो दिमाग़ चेंज करे पियो, हाणे ईअं कयो, हाणे हूअं ई कयो, हाणे हिते छॾे फ़ौजी होॾे मोकिलियो। दैट्स वाई हुन जी जेका स्ट्रेटजी हुनखे अचे न पई। मुसोलिनी वॉज़ नॉट अ मैन ऑफ स्ट्रेटजी,
दैट्स वाई ही कंटिन्यूअस फेलियर्स उन खे जंगनि में थिए जेको आहे सो ही लॉसिस थियनि पियूं। हाणे ही मुसोलिनी जो सन इन लॉ हो, ॼाटो हो, ऐं उहो फॉरेन मिनिस्टर बि कंहिं मुदत लाइ मुसोलिनी जे अंडर रहियो, सियानो। हाणे सियानो पंहिंजी डायरी में लिखे थो, मतिलबु इटालियंस जेके आहिनि उहे अनकम्फर्टेबली अवेयर हुया त इन्हनि जी जेका हाणे सेकेंड क्लास स्टेटस आहे, इहे एलाइज़ न आहिनि, हाणे ग़ुलाम थी विया आहिनि। उहो सियानो पंहिंजी डायरी में लिखे थो पियो 1942 में, त ही मां कोट कयां थो पियो, ही तव्हांजी स्क्रीन ते ईंदी हिते। The Mussolini has before him the transcript of a telephone call by one of Kesselring's allies. Kesselring हुयो जर्मन कमांडर हुयो इटली में जेके जर्मन फ़ौजूं हुयूं उन जो जेको आहे सो उहो कमांडर हुयो, ठीकु आहे। सो हाणे कैज़रलिंग जेको आहे उन जा जेके एलाइज़ हुया, उन्हनि हू स्पीकिंग विद बर्लिन, जेके बर्लिन ॾे हिकिड़ी ट्रांसक्रिप्ट मोकिली, कॉल कई, उनजो ट्रांसक्रिप्ट मुसोलिनी वटि आयो, ऐं हू स्पीकिंग विद बर्लिन कॉल्ड अस मैकरोनी एंड होप्ड दैट इटली टू वुड बिकम एन ऑक्यूपाइड कंट्री, बट इट वॉज इम्पॉसिबल टू रिवर्स दिस सबॉर्डिनेशन। हाणे उहो जर्मन कमांडर हुयो, उन जो जेको हिकिड़ो एलाए हुयो, उन बर्लिन सां कम्युनिकेशन में उन लिखियो त माना इटालियंस खे एज़ अ मैकरोनी रिफर कयो, ठीकु आहे। इटालियंस खे एज़ अ मैकरोनी उन्हनि खे माना मज़ाक़ उड़ायो उन्हनि जो, ठीकु आहे, ऐं चयो त इटली बि बसि कमज़ोर थी वई आहे, ऐं बसि अल्टीमेटली बि असांजे कंट्रोल में अची वेंदी, इटली ते बि असां पाण कंट्रोल करे वेंदासीं, ठीकु आहे। ऐं उहो पाण सियानो उहो चए थो, बट इट वॉज इम्पॉसिबल टू रिवर्स दिस इन सबॉर्डिनेशन, उहो सबॉर्डिनेशन हाणे ख़तमु न पई थी सघे। हाणे पाण मुसोलिनी पाण जॾहिं 1945 में हू आर्च बिशप ऑफ मिलान उन सां लास्ट हिकिड़ी इंटरव्यू ॾिए थो, ऐं तमामु उन में हू डिजेक्टेड आहे, में हिकु होपलेस तरीक़े सां मुसोलिनी एडमिट कयो त उहे इन जा लफ़्ज़ आहिनि त जर्मन्स हैव ऑलवेज ट्रीटेड अस लाइक स्लेव्स एंड इन दी एंड दे हैव बिट्रेड अस। सो ही एंड में जेके आहिनि उहे सो उन जी फीलिंग्स हुयूं। हाणे ॾिसो, तमामु इंट्रस्टिंग ॻाल्हि आहे, मुसोलिनी जा जेके ऑब्जेक्टिव्स आहिनि उहो उन जी फाशिज़म जा या उन जा पंहिंजा, उहो एंड में वञी करे उन्हनि जो अपोज़िट अचीव करे वेठो। त फॉर एग्ज़ाम्पल उन जी हुयो त जेके रोमन एम्पायर जी जेका उहा पास्ट ग्लोरी हुई, उन खे असां जेको आहे सो उन खे वरी रीगेन कयूं, ठीकु आहे। असांजी वॾी एम्पायर हुजे, पर एम्पायर त छॾियो, उहो पाण उन जी इटली उहा अंडर जेका ऑक्यूपेशन अची वई, ठीकु आहे, इन जे पॉलिसीज़ जे करे, जिथे जिथे फ़ौज मोकिली उते ई डिफीट खाईंदा उहो मोटी आया, ठीकु आहे। ऐं जेका जर्मन नेशनल जेका ॻाल्हि करे आयासीं न पहिरियों त हू चए पियो त अवर मिथ इज़ नेशन एंड अवर मिथ इज़ द ग्रेटनेस ऑफ अ नेशन। हाणे उन ग्रेटनेस ऑफ नेशन जे परसूट में इन पंहिंजे नेशन खे ग़ुलाम बणाए छॾियो, ठीकु आहे। ऐं हिटलर जो, जर्मन्स जो, ऐं जेके वेस्टर्न कंट्रीज़ हुयूं उन्हनि जो जेको आहे सो ग़ुलाम बणाए छॾियो। सो हीअं त माना हर हिसाब सां उन जेकी पॉलिसी हुई उहो हर हिसाब सां उहो जेको सो फेल थींदी वई, ऐं उन जो जेको टोटेलिटेरियन स्टेट जो कॉन्सेप्ट हुयो उहो बि फेल थी वई, उहो बि अचीव करण में नाकाम रहिजी वियो। सो इवेंचुअली डेथ हुई उन जो कीअं थियो त जेको आहे सो 1942 में जॾहिं मिलिट्री फेलिंग्स वधी वियूं ऐं मुसोलिनी खे पावर मां कढियो वियो, ठीकु आहे, उन खे किंग घुरायो, ऐं इवन नॉट ओनली किंग, उन जी जेका फाशिस्ट ग्रैंड किंग उन खे हटाइण पियो चाहे त एंड में जेके सॼे इटली में सूरत हाल ख़राबु थी वञे पई, ठीकु आहे। ऐं जेके तव्हांजो वेस्टर्न पावर्स हुयूं उहे सिसिली में लथियूं, ऐं उहे बि जेको आहे सो एडवांस कंदियूं अचनि पियूं। सो जेको किंग विक्टर इमैनुअल हो उन खे लाहिण पियो चाहे, पर उहो इंतज़ार में हो, उन चयो त मां अगरि कोई अहिड़ो स्टेप खणी थी सघे त मूंखे कुझु न थी वञे। सो जॾहिं फाशिस्ट ग्रैंड काउंसिल मिली ऐं उन में जेके फाशिस्ट लीडर्स आहे उन्हनि पाण हिकिड़ो रेज़ोल्यूशन पास कयो त बाबा मुसोलिनी खे हटायो वञे, ऐं इन रेज़ोल्यूशन करे पोइ वरी किंग मुसोलिनी खे घुरायो, इन खे चयो अथसि चई हाणे जेको आहे सो तूं सुठो लीडर आहे, ठीकु आहे, मां फुल कोशिशि कंदुसि त तोखे प्रोटेक्शन ॾियां ऐं काई तोखे अहिड़ो कुझु न थिए, ठीकु आहे, पर इहो आहे तोखे हाणे पावर छॾणी पवंदी। इन खां पोइ हिकिड़ो ॿियो जनरल हो फाशिस्ट आर्मी जो, उन खे पावर ॾिनी वई ऐं उन खे प्राइम मिनिस्टर कयो वियो किंग पारां, ऐं मुसोलिनी खे जेको आहे सो हिकिड़े रिज़ॉर्ट में, इटली जे हिकिड़े कंहिं जॻह ते रिज़ॉर्ट में उन खे हिकिड़ो हाउस अरेस्ट में रखियो वियो। ऐं उहो जेको नओं प्राइम मिनिस्टर उन जी कोशिशूं उन जर्मन्स खे तीअं ॿुधायो त असां तव्हांजे पारां विढ़ंदा रहंदासीं, पॉलिसी कंटिन्यू कंदासीं जेकी हुई मुसोलिनी जी, पर अंदरि हू जंग ख़तमु करणु पिया चाहिनि, हू वेस्ट सां मुज़ाकरात करनि पिया, ठीकु आहे।
सो इहो ख़बर पइजी वई जॾहिं जर्मन्स खे, सो जर्मन्स इन्वेड कयो नॉर्थ इटली सॼी उन्हनि इन्वेड कई। ऐं जेका इटालियन आर्मी हुई, हाणे ॾिसो न त हीअ अलायंस किथे वञी पुगी आहे, ठीकु आहे। त जेकी अलायंस हुई दोस्ती जी संगति जी, उहे जर्मन्स अची हाणे इटली ते क़ाबिज़ थिया आहिनि। सो नॉर्दर्न इटली जेको आहे सो मोस्टली उहो जर्मन कब्ज़े में अची वई। ऐं जेको मुज़ोलिनी अच्छा जेकी इटालियन आर्मी हुई उहा कुझु त जर्मन जे ख़िलाफ़ु विढ़णु लॻी, कुझु जर्मन जे ई पासे थी वई, कुझु त वरी भॼी विया, त फ्लैट द फील्ड एंड सरेंडर करे विया, या उन्हनि बसि जंग ई छॾे ॾिनो, चयो त यार हाणे असां नथा वरी सघूं इन खे, ठीकु आहे। सो हीअ सूरत हाल बि थी। पोइ थियो छा त जेके जर्मन पैराट्रूपर्स आहे, जर्मन ग्लाइडर्स आहे, ठीकु आहे, उहे जेके नाज़ी जेके स्पेशल फोर्सिस हुयूं उन्हनि मुज़ोलिनी खे बचायो, उन मुज़ोलिनी खे उतां रेस्क्यू कयो जिथे हू क़ैद हुयो। ऐं जॾहिं हू आया ऐं उन्हनि जा लव्स हुया, जॾहिं हू आया त उते इटालियन फ़ौजी 2-3 हुया, पर उन्हनि एॾो को ख़ासि उन्हनि खे उहो न विढ़ियो। छा जेके हिकिड़ी वॾी फोर्स पहुती, ग्लाइडर जेके हवा मां लथा, जेके जहाज़नि मां पैराशूट जे थ्रू लथा, ठीकु आहे। सो ऐं हू आया, उन्हनि जेको आहे सो मुज़ोलिनी खे चयो त डूस द फ्यूरर हैज़ सेंट अस टू रेस्क्यू यू, ठीकु आहे। सो उते मुज़ोलिनी चए पियो, आई नो माई फ्रेंड विल नेवर अबैंडन मी। उते मुज़ोलिनी खे वठी विया, उते जर्मनी वठी विया, ऐं उते मुज़ोलिनी हिटलर खे चयो त मां हाणे रिटायर थियणु चाहियां थो, आई डोंट वांट टू रूल एनी मोर, ठीकु आहे। पर उते हिटलर उन खे राज़ी कयो त तूं थोरे अरसे ताईं तूं कर, ऐं उन खे नॉर्दर्न इटली जो जेको आहे हिकिड़ो पपेट रूलर इंस्टॉल कयो वियो मुज़ोलिनी खे। हाणे हीअ ट्रेजिडी आहे बाक़ाइदा, त ग्रेटनेस ग्लोरी उहा वई, हाणे मुज़ोलिनी उहो हिकिड़ो पपेट रूलर थी बीठो आहे अंडर जर्मन कंट्रोल, अंडर जर्मन फ़ौजियुनि जे बेसिस ते। नॉर्दर्न इटली, अधु इटली उहो हेठि, उन जे जेके एलाइज़ हा, जेके वेस्टर्न एलाइज़ हा, UK, फ्रांस ऐं अमेरिका, उहे फ़ौजी हाणे उते अची विया, उहो उन्हनि जे कंट्रोल में हो, ठीकु आहे। माना जेको एंटी नाज़ी या एंटी मुज़ोलिनी जेको प्राइम मिनिस्टर हुयो, ऐं जॾहिं नाज़ीज़ इन खे नॉर्दर्न इटली खे कंट्रोल कयो त जेको प्राइम मिनिस्टर एज़ वेल एज़ द किंग दे फ्लैड, ठीकु आहे, उहे भॼी विया, उहे UK उन्हनि पनाह वरिती, ठीकु आहे। सो इहो बाद में जॾहिं एलाइज़ जी एडवांस हलंदी रही, जॾहिं हू नॉर्दर्न इटली में आया, सो मुज़ोलिनी त भॼण जी कोशिशि कई ऐं स्विट्ज़रलैंड वञण जी कोशिशि कई, पर स्विट्ज़रलैंड उते रस्ते ई इंट्रस्टिंगली उते जेके कम्युनिस्ट पार्टीज़ांस आहे उन्हनि इन खे पकिड़े वरितो, सियाणे वरितो, ऐं उन खे हिकु राति रखण खां पोइ ॿिए ॾींहुं उन खे शूट करे, ऐं नॉट ओनली मुज़ोलिनी, उन सां गॾु इन जी मिस्ट्रेस बि हुई। सो ॿिन्हिनि खे गोलियूं हणी उन खे जेको आहे सो मिलान में हिकिड़े वॾे स्क्वायर ते, वॾे चौंक ते जेको आहे उन जी लाशूं फिटी करे छॾियूं। ऐं उते जेका आम माण्हू एतिरो त कावड़ियल हुयो, उन जी लाशनि खे कंहिं थुक हयो, कंहिं लत हई, कंहिं मुक हई, इवन हिकिड़ी कावड़ियल औरत उन मुअल लाशनि खे उन जी जेका आहे सो गोलियूं हयूं आहिनि। सो ही हेट्रेड हुयो त एॾी ग्लोरी जे चकर में उन माना आवाम जे दिलनि में पंहिंजे लाइ एतिरी त हेट्रेड रखी छॾी त ही इवेंचुअली उन शइ जो ही टोटेलिटेरियन डिक्टेटरशिप जी जेका आहे सो उहा इहो उन जो नतीजो निकितो। ऐं पोइ इटली तव्हां ॾिसंदव त पोइ वरी उहो वेस्ट जे कंट्रोल में अची वई, ऐं इते ई ॾिसंदव ही 45 में मुज़ोलिनी सां थियो, ऐं हिते ई जेको आहे सो इहे एडवांसिस हलंदियूं वयूं वेस्टर्न फ़ौजियुनि जी, ऐं पोइ 45 में जॾहिं वरी हिटलर सुसाइड कयो, ऐं स्लोली एंड ग्रेजुअली वर्ल्ड वॉर 2 जेका आहे उहा एंड थी वई। सो ही जेका आहे सो उन जी जेका अलायंस हुई ऐं उन जी जेको अलमियो उहो मां तव्हांजे साम्हूं पेश कयो। ऐं हाणे अचूं था पिया सो उन जो डॉक्ट्राइन ऑफ फैसिज़म। ही लास्ट पोर्शन आहे, इन खां पोइ थोरी एनालिसिस मां पेश कंदुमि उन जी जेका आहे सो मुज़ोलिनी टोटेलिटेरियन डिक्टेटरशिप जी, हल्की फुल्की में बि थोरा पैरेलल्स हिटलर जी जर्मनी सां, पर हालांकि इहो आहे त हिटलर नेक्स्ट टॉपिक आहे, पर थोरो में लाज़मी आहे त उन खे मां हिते मैंशन कयां। हाणे मां तव्हांखे ॿुधायां त मुज़ोलिनी जो हिकिड़ो कोट आहे जंहिंखे मां अगरि उहो टोटेलिटेरियनिज़म उन खे सुठे नमूने सां उहो डिफाइन थो करे, ऐं उहो आहे त जॾहिं मूं ॿुधायो त जनवरी 1925 मुज़ोलिनी पंहिंजी हिकिड़ी टोटेलिटेरियन या पंहिंजी डिक्टेटरशिप जो बुनियादु विधो, ऐं उन हिकिड़ी स्पीच कई जंहिंमें उन में शयूं ॿुधायूं त हाणे हीअं थींदो, हीअं न थींदो। त उते उन फेमसली चयो चई, एवरीथिंग इन द स्टेट, नथिंग आउटसाइड द स्टेट, नथिंग अगेंस्ट द स्टेट, ठीकु आहे। हाणे हिकिड़ी तमामु जामिया डेफिनेशन हीअ मूंखे लॻे थो त टोटेलिटेरियनिज़म जी आहे त हर शइ रियासत जे अंदरि हूंदी, न रियासत खां ॿाहिरि काई शइ हूंदी, न रियासत जे अगेंस्ट हूंदी। पोइ माना तव्हांजी ज़िंदगियूं प्राइवेट, तव्हांजो कमुकारु, तव्हांजो खाइणु पीअणु, तव्हांजो जेको न्यूज़ आहे, को एक्टिविटी आहे, स्कूल आहे, वर्क आहे, एवरीथिंग
उहा रियासत जी हूंदी ऐं उहा रियासत जे अंदरि हूंदी, माना रियासत उन खे डिसाइड कंदी, इन रियासत खां ॿाहिरि कुझु न हूंदी ऐं रियासत जे अगेंस्ट बि काई अहिड़ी शइ न हूंदी। ठीकु आहे। सो ही मेन पॉलिसी आहे। पोइ सम्झी सघो था पिया त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुन जो परसेप्शन छा हो। ही 1925 जी ॻाल्हि आहे। ठीकु आहे। अच्छा, हिन ताईं को डॉक्ट्राइन, ही इंट्रस्टिंग ॻाल्हि मां ॿुधायांव, हिन टाइम ताईं जॾहिं हुन पावर वरिती न 1932 ताईं को बि क्लियर डॉक्ट्राइन फैशिज़म जो न हो। फैशिज़म एज़ अ वर्ड त यूज़ थिए पियो, पर का अहिड़ी जीअं कम्युनिस्ट मैनिफेस्टो वांगुरु काई अहिड़ी डॉक्यूमेंट एग्ज़िस्ट न पई करे त जंहिं ख़बर पए त यार ही उन जो मेन आइडियोलॉजी आहे ऐं ही मेन जेको आहे सो कम्युनिस्ट मैनिफेस्टो आहे, फाशिस्ट मैनिफेस्टो आहे, फाशिज़म इज़ दिस जे मार्क्स लिखियो आहे न, हुन ॿुधायो त क्लास स्ट्रगल आहे ऐं हिकिड़ी रेवोल्यूशन ईंदी वग़ैरह वग़ैरह। त फाशिज़म का बि ईअं न हुई। ठीकु आहे। हिकिड़ी स्कैटर्ड थॉट्स हुया ऐं इहो त ख़बर हो त फाशिज़म छा कहिड़ी शइ जे अगेंस्ट आहे, पर ईअं ख़बर न हो त फाशिज़म असल पाण चाहे छा थी, पाण छा थी परस्यू करणु चाहे। ऐं इहो ओनली वञी करे 1932 10 साल बाद, हुकूमत मिलण खां 10 साल बाद वञी जेको आहे सो मुसोलिनी हिकिड़ो टेक्स्ट लिखियो त पॉलिटिकल एंड सोशल डॉक्ट्राइन ऑफ फैशिज़म, जंहिंमें हुनी हिकिड़ी क्लियर कट ॿुधाई त फाशिज़म असल में आहे छा, जेको मां हींअर तव्हांखे उन एग्ज़ैक्ट उतो मां एक्सेप्ट्स खयां आहिनि। लाइक उन खे रिफ्रेज़ मां इज़िली करे सघां थो पियो, पर उन जा जेके एग्ज़ैक्ट लव्स, उन जो जेको कॉन्टेक्स्ट, उन जो जेको जज़्बो हो, उन शइ खे ज़ाहिर था करनि त हू कहिड़े सेंस में ॻाल्हि करे थो, छा थो उन जा एग्ज़ैक्ट हुन जी थिंकिंग, उन जो थिंकिंग प्रोसेस हुयो छा। ठीकु आहे। सो हिकिड़ी इंपॉर्टेंट उन जी हिकिड़ी स्टेटमेंट आहे त फाशिज़म इज़ अ रिलीजियन, the 20th century will be known as the century of fascism। ठीकु आहे। हाणे हे उन जी माना ऑप्टिमिज़म ऐं उन जी जेका डेडिकेशन टू फाशिज़म। हाणे उन जी जेका अचूं था पिया हू जेका ही त जेके उन डॉक्ट्राइन खां ॿाहिरि वारी शयूं जेके उन आइसोलेटेड कंहिं अख़बार में या कंहिं स्पीच में इहे ॻाल्हियूं चई ॾिनियूं आहिनि। हाणे अचूं था उन जे जेको उन पाण लिखियो पंहिंजे हथनि सां, पॉलिटिकल एंड सोशल डॉक्ट्राइन ऑफ फैशिज़म। हाणे उन ते अचूं था पिया। सो मुसोलिनी चए थो पियो त I had no specific doctrinal attitude in my mind. I had a living experience of one doctrine only, that of socialism, from 1903 to the winter of 1914. That is to say, about a decade. And from socialism itself, even though I had taken part in the movement, first as a member of the rank and file, and then later as a leader, yet I had no experience of its doctrine and practice. हाणे हीअ तमामु इंट्रस्टिंग ॻाल्हि आहे। पहिरियों तूं चए थो जॾहिं मां पावर में आयुसि मूंखे का डॉक्ट्राइन एटीट्यूड न हुई त मां हिन डॉक्ट्राइन जो फॉलोवर हूंदुमि ऐं हीअ डॉक्ट्राइन आहे, हीअं हिन खे असां फॉलो कंदासीं। या त मां सिर्फ़ु हिकिड़े डॉक्ट्राइन जी जो तजुर्बो हो मूंखे, उहो सोशलिज़म। 10 साल खनि 1903-4 खां वठी 1914 ताईं जॾहिं वर्ल्ड वॉर 1 थी ऐं उनखे उन मैगज़ीन मां अख़बार मां कढे छॾियो, त तो हीअ 10 साल मूंखे तजुर्बो हो सिर्फ़ु हिकु डॉक्ट्राइन जो, सोशलिज़म जो। ऐं हाणे इम्पोर्टेंट ॻाल्हि करे थो पियो हिते हिकिड़ी, चए थो त मां उन जे रैंक एंड फाइल जो मेंबर हुयसि, उन जे लीडरशिप तौरु बि हुयसि। ठीकु आहे। मूवमेंट जो हिसो हुयसि, पर मूंखे कॾहिं उन जेका सोशलिज़म डॉक्ट्राइन जी काई एक्सपीरियंस न हुई इन प्रैक्टिस। ठीकु आहे। हाणे हिते रीज़न बीइंग त हिन सोशलिज़म पंहिंजे जज़्बे सां ई सोशलिस्ट न हो, हिन खे घर जे इन्वायरमेंट एंड माहौल ज़ोरी हिन खे सोशलिस्ट बणायो, पर जेकॾहिं हिन जे आज़ादु ख़्यालु हुजे त हीअ थी सघे थो सोशलिज़म ॾांहुं वञे ई न हा। ठीकु आहे। सो सोशलिज़म आई थिंक हिन जे वालिद जी फैमिली जी लेगेसी हुई। ठीकु आहे। सो वालिद हिन खे सोशलिस्ट तरबियत ॾिनी, पोइ वियो एज़ अ मज़दूर थियो, पोइ सोशलिस्ट सर्कल्स में रहियो, दैट्स वाइ सोशलिज़म सोबत में आयो। ऐं सोशलिज़म एक्टिविज़म में हो। हिन खे सोशलिज़म फिलोसफी सां एॾी काई गर्ज़ न हुई, न हिन खे सोशलिज़म फिलोसफी जी काई एॾी ख़ासि ॼाण बि हुई। ठीकु आहे। ऐं पाण ई एक्सेप्ट करे थो पियो त हिकु डॉक्ट्राइन में इन्वॉल्व रहियुसि, उन जी बि मूंखे प्रैक्टिस जी डॉक्ट्राइन जी ख़बर न हुई, मां सिर्फ़ु मूवमेंट जो हिसो हुयुसि। तो हीअ सोशलिस्ट हुयो, पर हीअ सोशलिज़म या मार्क्सिज़म जी फिलोसफी खां सही पाण वाक़ुफ़ ई न हो। ऐं पाण हू हिते पंहिंजी जेका पॉलिटिकल एंड सोशल डॉक्ट्राइन ऑफ फैशिज़म जेको 1932 में वञी लिखियो वञी, उन में हीअ वाज़े करे थो पियो। पोइ हुन हिकु जस्टिफिकेशन ॾिए थो त नो डॉक्ट्राइन हैज़ एवर बीन बोर्न कंप्लीटली न्यू, कंप्लीटली डिफाइंड एंड ओइंग नथिंग टू द पास्ट। No doctrine can boast a character of complete originality. It must always derive, if only historically, from the doctrines which have preceded it and develop into further doctrines which will follow. ठीक है। हाणे हे चए थो को बि अहिड़ो डॉक्ट्राइन न आहे जेको कंप्लीटली ईअं पैदा थियो आहे, कंप्लीट डॉक्ट्राइन आहे जेका असां बसि इन डॉक्ट्राइन खे फॉलो कंदासीं। न ई को डॉक्ट्राइन आहे जेको कंप्लीटली डिफाइंड आहे ऐं जंहिंजो जेको आहे सो पास्ट जे कंहिं डॉक्ट्राइन सां तालुक़ु न हुजे। ठीकु आहे।
को बि अहिड़ो डॉक्ट्राइन चए थो त नो डॉक्ट्राइन कैन बोस्ट अ कैरेक्टर ऑफ कंप्लीट ओरिजिनैलिटी. को बि डॉक्ट्राइन अहिड़ो न आहे जेको हिन ॻाल्हि ते ग़रूर करे त मां फुल हिकिड़ी ओरिजिनल डॉक्ट्राइन आहियां ऐं कंप्लीट ओरिजिनल आहियां. ठीकु आहे. हर डॉक्ट्राइन हू चए थो त हिस्टोरिकली कंहिं न कंहिं डॉक्ट्राइन खां निकितल हूंदी आहे. ठीकु आहे. जेको उन खां पहिरियों आई आहे ऐं फ्यूचर में बि हू मुख़्तलिफ़ डॉक्ट्राइन्स में हू वञी चेंज थींदो वेंदो. ठीकु आहे. जीअं त फॉर एग्ज़ाम्पल तव्हां मार्क्सिज़म ॾिसो त जेको ग्रीक कम्यूनिज़म जंहिंजी बुनियादु उन प्लेटो विधी, जंहिं ॻाल्हियूं कयूं, उन खां पोइ तव्हां ॾिसंदो त मार्क्सिस्ट जेका फिलोसफी हुई ऐं पोइ ग्रैमची जी डिफरेंट हुई, ऐं अॼु तव्हां ॾिसो त जेका मार्क्सिज़म फिलोसफी केतिरी जेका उहा थी आहे. सो हे बि इहा ॻाल्हि करे थो त को बि अहिड़ो डॉक्ट्राइन आहे जेको टोटली ओरिजिनल हुजे, जंहिंजो पास्ट जे डॉक्ट्राइन सां कोई तालुक ई न हुजे. ठीकु आहे. हर डॉक्ट्राइन पास्ट जे डॉक्ट्राइन्स खे कुझु न कुझु ओ करे थो पियो, उहो इंस्पायर्ड आहे, उहो कुझु आइडियाज़ पास्ट में वरितल हूंदियूं आहिनि ऐं उहे ई डॉक्ट्राइन फ्यूचर में बि वञी करे मुख़्तलिफ़ डॉक्ट्राइन्स में उहो चेंज थींदो वेंदो आहे. हाणे हे असल में लिखे थो इन डिफेंस छा जेका हिते ही सोशलिज़म, लिबरलिज़म एंड डेमोक्रेसी, इन टिनि आइडियोलॉजीज़ ते हू सॼे डॉक्यूमेंट में क्रिटिसिज़म कंदो आहे. ठीकु आहे. पर हू इहा ॻाल्हि करे थो पियो त फाशिज़म जेका आहिनि इन सभिनी डॉक्ट्राइन्स जूं जेके सुठी सुठी शयूं आहिनि उहे असां जज़्ब कयूं आहिनि फाशिज़म में. ठीकु आहे. ऐं इन खे डिफेंड करे थो पियो त को बि डॉक्ट्राइन ओरिजिनल न हूंदो आहे. उहो मुख़्तलिफ़ डॉक्यूमेंट्स खां, डॉक्ट्राइन्स खां, मुख़्तलिफ़ आइडियोलॉजीज़ खां, मुख़्तलिफ़ नज़रियनि जी हिकिड़ी मिक्सचर हूंदी आहे, उन्हनि जूं इंस्पिरेशन हूंदियूं आहिनि या उन खां आइडियाज़ वरिता विया हूंदा आहिनि. ऐं सिमिलरली फैशिज़म बि ईअं आहे. लिबरलिज़म किनी शइ आहे, सोशलिज़म किनी शइ आहे, डेमोक्रेसी किनी शइ आहे, पर उन जूं जेके सुठी सुठी शयूं आहिनि, ठीकु आहे, जेके असां चऊं था त असांजी ग्रेटनेस ऑफ द नेशन लाइ हेल्प कंदियूं, असां उहे शयूं आइडियो पंहिंजी उन में वरितियूं आहिनि. ठीकु आहे. पर अगेन को बि डॉक्ट्राइन अहिड़ो न आहे त हमेशह हिकिड़ो ओरिजिनल उहो फुली हिकिड़ो ठहियलु ठुकियलु डॉक्ट्राइन कॾहिं बि उहो पैदा न थियो आहे. ठीकु आहे. ऐं दैट्स वाइ हू चए थो त फैशिज़म बि ईअं न आहे त फुली हिकिड़ो पैदा थियो आहे. ठीकु आहे. सो ही ॿियनि डॉक्ट्राइन्स खे ओ बि करे थो पियो, ॿियनि डॉक्ट्राइन्स को हितां बोरो बि कयूं आहिनि शयूं. पोइ हू ॻाल्हि करे थो त fascism was not the nursling of a doctrine worked out beforehand with detailed elaboration. It was born of the need for action, and it was itself from the beginning practical rather than theoretical. It was not merely another political party, but even in the first 2 years in opposition to all political parties as such, and itself a living movement. ऐं चए थो त फाशिज़म अगेन उहा ई ॻाल्हि करे थो त कोई अहिड़ो डॉक्टर न हो जेको ठहियलु ठुकियलु हुयो पहिरियों ऐं उन जी हिकिड़ी डिटेल एलेबोरेशन, उन जी डिटेल हुजे हा. ठीकु आहे. ही वक़्त जी ज़रूरत जे करे पैदा थियो. ठीकु आहे. ऐं शुरू खां ई ही थ्योरी न हुई पर हिकिड़ी प्रैक्टिकल हुई. ठीकु आहे. त हिकिड़ी थ्योरी न आहे त मार्क्सिज़म हिकिड़ी थ्योरी हुई, उन ते प्रैक्टिकल बेस कयो वियो. ही पाण हिकिड़ी प्रैक्टिकल हुई रादर देन थ्योरिटिकल. ठीकु आहे. ऐं माना ही एक्शन हुयो. फाशिज़म प्रैक्टिस हुई, जेको प्रैक्टिस असां कयूं पिया इहो फाशिज़म हो, न की हिकिड़ी लिखियलु थ्योरी हुई. ठीकु आहे. ऐं इहो हिकिड़ी पॉलिटिकल पार्टी बि न हुई जेका ॿियूं रवाजी पॉलिटिकल पार्टीज़ हुयूं. ठीकु आहे. ऐं पर इहा आहे ही हिकिड़ी मूवमेंट हुई. ठीकु आहे. सो हाणे हू पॉलिटिकल पार्टीज़ ऐं मूवमेंट्स में डिफ्रेंशिएट करे थो पियो. पॉलिटिकल पार्टीज़ डिफरेंट आहिनि ऐं असांजी उहा हिकिड़ी मूवमेंट हुई. पोइ हिकिड़ी ॿी हू ॻाल्हि करे थो पियो त अ डॉक्ट्राइन देन मस्ट बी नो मियर एक्सरसाइज़ इन वर्ड्स but a living act, and thus the value of fascism lies in the fact that it is weaned with pragmatism, but at the same time has a will to exist and a will to power, a firm front in the face of reality of violence. तो डॉक्ट्राइन ईअं न आहे सिर्फ़ु हू लफ़्ज़ हुजणु घुरिजनि. ठीकु आहे. पर जेका फैशिज़म जी असल वैल्यू आहे उहा हिन जे प्रैग्मेटिज़म में आहे. माना हिन जे एक्शन्स में आहे, हिन जी प्रैक्टिकैलिटी में आहे. प्रैग्मेटिज़म त असां सिर्फ़ु हवाई ॻाल्हियुनि में यकीन नथा रखूं, असां एक्शन ते यकीन रखूं था पिया. ठीकु आहे. पर एट द सेम टाइम उन में विल बि हुजे एग्ज़िस्ट करण जी, उन में पावर बि हुजे त जेको वायलेंस खे फेस करे सघूं ऐं इवन पाण बि वायलेंस खे परपीट्रेट करे सघूं. पोइ हू चए थो पियो द फाउंडेशन ऑफ फाशिज़म. अच्छा, ही उन विच में ही मूं एक्सेप्ट्स उन तूं कढियूं आहिनि. ठीकु आहे. छा जेका हू डॉक्ट्राइन वॾी आहे उन में हू इलाही ॻाल्हियूं करे थो पियो. ठीकु आहे. पर मां उहे एक्सेप्ट्स वरितियूं आहिनि जेके फैशिज़म खे डिफाइन करनि थियूं पियूं ऐं असांखे हिकिड़ो सुठी अंडरस्टैंडिंग प्रोवाइड करनि थियूं पियूं त हू छा आहे. फैशिज़म खे नॉर्मली डिफाइन करणु सवलो आहे त हीअं ई आहे. जेका उन जी जेनेरिक फैशिज़म जी डेफिनेशन मां एंड में ॾींदुमि त हीअ जेनेरिक इन जी चई सघूं था पिया. पर उन जी पंहिंजी जेका थॉट आहे, थॉट प्रोसेस आहे, उन सां इंसाफ़ करण लाइ लाज़मी आहे त उन जे पंहिंजे लफ़्ज़नि जे तनाज़ुर में उन खे ॾिठो वञे. हाणे हू चए थो द फाउंडेशन ऑफ फैशिज़म इज़ द कंसेप्शन ऑफ द स्टेट, its character, its duty, and its aim. Fascism conceives of the state as an absolute in comparison with which
all individuals or groups are relative only to be conceived of in their relation to the state. ठीकु आहे. हाणे ही टोटलिटेरियन जी हिकिड़ी ॿीहर हू ॿुधाए थो पियो त जेको फाशिज़म जी बुनियादु आहे उहा स्टेट जी कॉन्सेप्शन आहे, स्टेट जी जो कैरेक्टर, उनजी ड्यूटी, उन जो एम. ऐं हू चए थो पियो त फाशिज़म हिकिड़े अहिड़े रियासत जी बुनियादु विझे थी पई जेको एब्सोल्यूट आहे इन टर्म्स ऑफ इट्स रिलेशन विद अदर इंडिविजुअल्स. ठीकु आहे. जेके इंडिविजुअल्स सुञाता वेंदा ऐं जेके इंडिविजुअल्स सम्झिया वेंदा इन देयर रिलेशन टू स्टेट. ठीकु आहे. स्टेट जे तनाज़ुर में माण्हुनि खे ॾिठो वेंदो, इंडिविजुअल्स जी पंहिंजी न आहे. हीअ उन जे असल में लिबरलिज़म जी बि हिकिड़ी क्रिटिसिज़म हू असल में कंदो आहे न. त लिबरलिज़म चवंदो आहे त इंडिविजुअल चए थो त इंडिविजुअल कुझु बि न आहे, असल आहे रियासत. इंडिविजुअल खे रियासत जे तनाज़ुर में पाण ॾिसंदा आहियूं. ठीकु आहे. ऐं ही फाशिज़म जो हिकिड़ो मक़सदु इहो आहे. ठीकु आहे. सो हिकिड़ो एब्सोल्यूट स्टेट जी पाण बुनियादु विधी आहे. ऐं जेको शुरू में हू चए थो पियो, हाणे ही उन जा कैरेक्टरिस्टिक्स ॾिसूं था न त पाण त हिकिड़े टोटेलिटेरियन स्टेट जंहिंमें एवरीथिंग इज़ इनसाइड द स्टेट, नथिंग आउटसाइड, नथिंग अगेंस्ट. ठीकु आहे. ॿियो हू ॿुधाए थो पियो त जेको आहे सो हिकिड़ी प्रेगमेटिज़म आहे, एक्शन आहे. ठीकु आहे. जंहिंमें वायलेंस बि हू यूज़ करे सघे थी पई. ऐं टी ही कैरेक्टरिस्टिक्स ॿुधाई आहे जेको एब्सोल्यूट स्टेट आहे, जेको इंडिविजुअल जी पंहिंजी का बि आइडेंटिटी न आहे, पर उहा आइडेंटिटी जेका स्टेट उन खे ॾींदी. ऐं स्टेट जे तनाज़ुर में स्टेट जे लेंस सां उन खे ॾिठो हूंदो त स्टेट सां इन जो कहिड़े टाइप जो तालुक आहे, रिलेशनशिप आहे. ठीकु आहे. माना उन जो पंहिंजो इंडिपेंडेंट थॉट न आहे. हाणे इन खे हू मज़ीद क्लैरिफाई बि करे थो पियो. द फाशिस्ट कॉन्सेप्शन ऑफ लाइफ स्ट्रेसिस द इम्पोर्टेंस ऑफ द स्टेट and accepts the individual only insofar as his interests coincide with those of the state. Fascism is totalitarian. चए थो त फाशिज़म जी जेका ज़िंदगी जो कॉन्सेप्ट आहे न उहो इन ॻाल्हि ते फोकस कंदो आहे. ठीकु आहे. इम्पोर्टेंस ऑफ द स्टेट एंड एक्सेप्ट्स, उहो स्टेट जी इम्पोर्टेंस ते फोकस कंदो आहे ऐं इंडिविजुअल खे ओनली तॾहिं एक्सेप्ट कंदो आहे, उन खे तॾहिं इज़त ॾींदो आहे जॾहिं उन जा जेके मफ़ादात आहिनि उहे रियासत मफ़ादात सां कोइंसाइड करनि था पिया, मिलनि था पिया. ठीकु आहे. अगरि जेकॾहिं हू रियासत जे नज़रिये जे ख़िलाफ़ु आहे, उन जा मफ़ादात डिफरेंट आहिनि रियासत जे न मफ़ादात सां, त उहो त पोइ उहो मेंबर ई न आहे उहो स्टेट जो. ठीकु आहे. पोइ दैट्स वाइ माना उन खे मारिजे, उन खे कढिजे, उन सां को बि तालुक कजे, पर हू पोइ हिकिड़ो उन रियासत जो हिसो ई न आहे उहो हमरा. ऐं पोइ एंड में हू चए थो फाशिज़म इज़ टोटेलिटेरियन. ठीकु आहे. हू पाण पंहिंजे अल्फाज़नि में मुज़लिनी चए थो त फाशिज़म इज़ टोटेलिटेरियन. ठीकु आहे. हाणे इन खां वधीक डेफिनेशन छा थी सघे थी पई. उन पाण लफ़्ज़ बि यूज़ कयो. टोटेलिटेरियन माना उन जो हर हिकु इंट्रस्ट, मफ़ाद, उहो हर शइ में रियासत सां कोइंसाइड करणु घुरिजे, रियासत सां उन जो कोइंसिडेंट हुजणु घुरिजे. ठीकु आहे. पोइ हू चए थो त फाशिज़म इज़ नाउ अ कंप्लीटली इंडिविजुअल थिंग, नॉट ओनली एज अ रेजीम बट एज अ डॉक्ट्राइन. And this means that today fascism, exercising its critical sense upon itself and upon others, has formed its own distinct and peculiar point of view to which it can refer and upon which, therefore, it can act in the face of all problems, practical or intellectual, which confront the world. ठीक है. हो चए थो त हाणे जेका फाशिज़म हिकिड़ी इंडिविजुअल थिंग बि थी वई आहे, सिर्फ़ु हुकूमत न आहे, हीअ हाणे हिकिड़ी इंडिविजुअल ज़िंदगी जो बि हिसो जेको आहे सो थी वई आहे. माना पंहिंजी हिकिड़ी आइडेंटिटी डेवलप थी वई आहे ऐं उन फॉर्म कयो आहे पंहिंजी हिकिड़ी अहिड़ी चए थो डिस्टिंक्ट एंड पेक्युलर पॉइंट ऑफ व्यू. माना एतिरो त फुल फ्लेज थी वियो आहे जंहिंजी पंहिंजी डिस्टिंक्ट एंड पेक्युलर पॉइंट ऑफ व्यू आहे, जंहिंखे असां रेफर करे सघूं था दुनिया जा जेके बि मसइला आहिनि, फेस ऑल प्रॉब्लम्स प्रैक्टिकल और इंटेलेक्चुअल कन्फ्रंट द वर्ल्ड. माना मज़हब वांगुरु हिकिड़ो फैशिज़म एतिरी त फुल फ्लेज थी वई आहे त दुनिया जे हर इंटेलेक्चुअल या प्रैक्टिकल मसइलनि जे हल लाइ असां फाशिज़म ॾांहुं वञी सघूं था पिया ऐं फाशिज़म खां गाइडेंस वठी सघूं था पिया त फाशिज़म माना छा चए थी, छा नथी चए थी. चवंदा आहिनि दुनिया जे हर मसइलनि में असां चवंदा आहियूं त क़ुर में गाइडेंस मौजूदु आहे या क़ुर और सुन्नत में हर शइ मौजूदु आहे. हू चए थो त फाशिज़म हिकिड़ी अहिड़ी ओवर पॉइंट ऑफ व्यू डेवलप करे वई आहे त दुनिया जे हर मसइलनि ते हिन जी जेका आहिनि सो पॉइंट ऑफ व्यू आहे ऐं दुनिया जे हर मसइले में असां फाशिज़म जी गाइडेंस वठी सघूं था पिया, हिन डॉक्ट्राइन जी गाइडेंस वठी सघूं था पिया. ठीकु आहे. सो माना हिकिड़ी उन आइडियोलॉजी जी जेका आहे सो ओवरवेलमिंग नेचर, उन जी होलिस्टिक एंड वर्सटाइल नेचर जे बारे में ॻाल्हि करे थो पियो. पोइ हू चए थो पियो द इंडिविजुअल इन द फाशिस्ट स्टेट इज़ नॉट एनल्ड. हाणे ही इंपॉर्टेंट ॻाल्हि आहे. हाणे जॾहिं उन ते क्रिटिसिज़म फाशिज़म पे थिए पई त इंडिविजुअल लाइफ जो छा थींदो, लिबरल्स चवंदा आहिनि त लेकिन लिबरलिज़म जा पहिरोकार चवंदा आहिनि इंडिविजुअल लाइफ इंपॉर्टेंट आहे, इंडिविजुअल ख़्यालात, फ्रीडम, लिबर्टी. ठीकु आहे. पोइ उन शइ खे डिफेंड करण लाइ चयो आहे त द इंडिविजुअल इन द फाशिस्ट स्टेट इज़ नॉट एनल्ड बट रादर मल्टीप्लाइड, just in the same way that a soldier in a regiment is not diminished
but rather increased by the number of his comrades. The fascist state organizes the nation, but leaves a sufficient margin of liberty to the individual. The latter is deprived of all useless and possibly harmful freedom, but retains what is essential. The deciding power in this question cannot be the individual, but the state alone. ठीकु आहे, चए थो इंडिविजुअल ख़तमु न कयो आहे फैशिस्ट स्टेट में, बल्कि उहो मल्टीप्लाई थी वियो आहे, इंडिविजुअल वधी वियो आहे. जीअं हिकिड़े फ़ौज में हिकिड़ो सोल्जर आहे, ठीकु आहे, उन सोल्जर जी आइडेंटिटी ख़तमु न थी आहे, पर हू हिकिड़ी ब्रिगेड या हिकिड़ी बटालियन हिकिड़ी रेजिमेंट सां सुञातो वियो हूंदो आहे. ठीकु आहे, ईअं न, जो मतिलबु ईअं न आहे त हू घटि थी वियो आहे, बल्कि उहे सभु उन्हनि खे मिलाए करे उन्हनि जो नंबर वधीक थी वियो आहे, हू पावरफुल थी वियो आहे. हिकिड़ी रेजिमेंट में जेतिरा सोल्जर्स हूंदा उहो पावरफुल रेजिमेंट थींदी. ईअं ई इंडिविजुअल खे असां ख़तमु न कयो आहे. ठीकु आहे, इंडिविजुअल खे रियासत जो हिसो बणाए छॾियो आहे, जंहिंजे करे रियासत पावरफुल थिए थी पई. ठीकु आहे, ऐं जेतिरा इहे घणा इंडिविजुअल्स रियासत में हूंदा ओतिरी जेका आहे सो ही पावरफुल बि थींदी. ऐं पोइ चए थो त फैशिस्ट जेको स्टेट आहे उहो नेशन खे ऑर्गेनाइज़ कंदी आहे, पर थोरी लिबर्टी छॾे ॾींदी आहे इंडिविजुअल खां. ठीकु आहे, हाणे क्वेश्चन आहे त इंडिविजुअल वटि छा लिबर्टीज़ हूंदियूं. ठीकु आहे, एतिरी लिबर्टीज़ हिकिड़ी चङी भली लिबर्टी सफिशिएंट मार्जिन छॾे ॾींदी आहे. जेके यूज़लेस एंड हार्मफुल फ्रीडम्स आहिनि उहे खसे छॾंदी आहे. ठीकु आहे, बट रिटेन्स वॉट इज़ एसेंशियल. ठीकु, हाणे ही अक्सर आर्ग्यूमेंट यूज़ कयो वेंदो आहे त फ्रीडम ऑफ स्पीच अब लिमिट कयो वञे, यूज़लेस आहे, हार्मफुल फ्रीडम आहे, इन जो कमु ई न आहे. ठीकु आहे, सो हाणे ही बि फाशिस्ट आइडियोलॉजी आहे त कहिड़ा कुझु फ्रीडम्स हूंदियूं आहिनि जेके यूज़फुल हूंदियूं आहिनि, कुझु हूंदियूं आहिनि जेके यूज़लेस या हार्मफुल हूंदियूं आहिनि. डिक्टेटरशिप्स अक्सर हिन प्रीटेक्स्ट ते माण्हुनि जी जेका आहे फ्रीडम्स हू खसे वठंदियूं, चवंदा आहिनि हीअ त यूज़लेस आहिनि, हीअ हार्मफुल आहिनि उन्हनि जे फ्रीडम लाइ. ठीकु आहे, बट रिटेन्स वॉट इज़ एसेंशियल. ठीकु आहे, द डिसाइडिंग पावर इन दिस क्वेश्चन कैन नॉट बी द इंडिविजुअल बट द स्टेट अलॉन. हाणे ही डिसाइड केरु कंदो त कहिड़ी लिबर्टीज़ यूज़फुल आहिनि, जेका सो हार्मलेस आहिनि एंड हुजणु घुरिजनि, एसेंशियल आहिनि, उहो इंडिविजुअल डिसाइड न कंदो, उहो रियासत डिसाइड कंदी. हाणे आख़िर में हू चए थो फॉर फैशिज़म द ग्रोथ ऑफ एम्पायर, that is to say the expansion of the nation, is an essential manifestation of vitality, and its opposite a sign of decadence. People which are rising or rising again after a period of decadence are always imperialist. Any renunciation is a sign of decay and of death. Fascism is the doctrine best adopted to represent the tendencies and the aspirations of a people like the people of Italy, who are rising again after many centuries of abasement and foreign servitude. हाणे हे चए थो, हाणे ही पंहिंजे एक्सपेंशनिस्ट उन नज़रियो ॾिए थी पई. हाणे फाशिज़म जी एब्सोल्यूटनेस जे बारे में ॾिसी आयासीं, उन जी टोटेलिटेरियन आहे उहो ॾिसी आयासीं. उन में हू छा चए थो त ही डॉक्ट्राइन हिकिड़ो प्रैक्टिकल डॉक्ट्राइन आहे. ठीकु आहे, ही कैरेक्टरिस्टिक्स ॾिसी आयासीं. वरी हू इंडिविजुअल फ्रीडम जी ॻाल्हि कंदी आहे त रियासत डिसाइड कंदी इंडिविजुअल खे कहिड़ी फ्रीडम मिलंदी. ही ॾिसो फाशिज़म बिल्डअप थींदो अचे थो पियो. हाणे उन जी मेन एक्सपेंशन जेका, ठीकु आहे, जेकी साम्राजियत जे बारे में हू ॻाल्हाए थो पियो. ठीकु आहे, त बाबा फाशिज़म माना त फॉर फाशिज़म लाइ जेको एम्पायर जी ग्रोथ आहे उहो एतिरी त उन जी वाइटेलिटी, उन जी ताक़त, उन जी सिहत जी निशानी आहे. ठीकु आहे, माना फाशिज़म चवे थी त जेके एम्पायर खे वधाइणु, एक्सपेंड करणु, कॉलोनीज़ ठाहिणु, इन्वेजन्स करणु, जंग विढ़णु, ही क़ौम जे पावर ऐं एनर्जी जी, उन जी सिहत जी, उन जी ज़िंदगी जी अलामत आहे. ठीकु आहे, ऐं इन जो अपोज़िट उहो साइन ऑफ डेकेडेंस आहे, उन जी जेका आहे डिक्लाइन जी जेका आहे सो साइन आहे. जॾहिं को नेशन वार नथी विढ़े या एक्सपेंड नथी करे, ईअं सम्झो उहो नेशन डिक्लाइन में आहे. ठीकु आहे, चए थो जेके बि पीपल जेके राइज़ करनि था पिया ऐं राइज़ अगेन करनि था पिया, हिकिड़े वॾे माना सालनि जी ग़ुलामी या सालनि जी डिके खां पोइ जेके माण्हू राइज़ करनि था, उथी बीहनि था पिया, उहे हमेशह इम्पीरियलिस्ट, उहे साम्राजी हूंदा आहिनि. ठीकु आहे, उहे साम्राजी हूंदा आहिनि. ऐं हिन शइ जे ख़िलाफ़ु जेको हूंदो, ईअं सम्झो हिन शइ जे अगेंस्ट जेकी हूंदी उहा डिके, साइन ऑफ डिके एंड डेथ हूंदी. ठीकु आहे, ऐं दैट्स वाइ हू चए थो त फाशिज़म इज़ द बेस्ट डॉक्ट्राइन, जेको बेस्ट अडॉप्टेड आहे टू रिप्रेज़ेंट द टेंडेंसीज़ एंड द एस्पिरेशंस ऑफ अ पीपल. ऐं फाशिज़म ई जेको चए थो विद इट्स फोकस ऑन एक्सपेंशनिज़म, ऑन इम्पीरियलिज़म, अहिड़ी डॉक्ट्राइन आहे जेको इटली जे माण्हुनि लाइ तमामु सूटेबल आहे, उन्हनि जे ख़्वाहिशात लाइ तमामु सूटेबल आहे, जेके सेंचुरीज़ जी ग़ुलामी ऐं बेइज़ती ऐं शर्मसाई मां हाणे उथी बीहनि था पिया. ठीकु आहे, जीअं मां शुरू में ॻाल्हि कयो त रीजुविनेशन, रीबर्थ, रोमन एम्पायर खां पोइ
अॼु ताईं मक़सदु आहे त हू इटली जेका आहे सो ग़ुलामी में हुई ऐं हाणे अॼु फैशिज़म जे अंडर माण्हू उथी बीठा आहिनि ऐं हाणे असां वरी जेको आहे सो उन पंहिंजी ग़ुलामी जी ज़ंजीरूं भञूं था पिया ऐं हाणे जेको आहे सो एक्सपेंशन कयूं था पिया ऐं पंहिंजी पावर ऐं जी मैनिफेस्टेशन ऑफ वाइटेलिटी खे जेको आहे सो ज़ाहिर पिया कयूं. सो ईअं हो त मुसोलिनी खां अलावा बि जेके उन टाइम जा फैशिस्ट हुया आहिनि, राइटर्स हुया, फिलोसफर्स, थिंकर्स हुया, उहे बि ईअं लिखंदा हुआ, वार खे ग्लोरीफाई कंदा हुआ. जीअं मां ॿुधायो न, वॉर खे रोमेंटिसाइज़ कंदा हुआ त जेको जंग नथी विढ़े जेको नेशन, उहो डिक्लाइन में आहे, उहो ईअं सम्झो उहो डिके करे थी पई. जंग लाज़मी आहे, हिकिड़े मुल्क जूं एनर्जीज़ हिकु मुल्क जी जेका आहे सो पावर खे मथे आणींदी आहे. ठीकु आहे, जंग. सो वॉर जी ग्लोरिफिकेशन आहे. दैट्स वाइ तव्हां ॾिसंदव. ठीकु आहे, त मुसोलिनी जॾहिं हिन आइडियोलॉजी जी पासदारी शुरू कई, सो लिबियन रिकॉन्क्वेस्ट थी वियो, इथोपिया थी वियो, अल्बानिया थी वियो, पोइ ग्रीक ते अटैक थी वियो. ठीकु आहे, सो इन शइ खे फॉलो करे पियो. पर एट दी एंड छा थियो? ठीकु आहे, हू चए थो त जेके सेंचुरीज़ ऑफ अबेसमेंट, बेइज़ती ऐं जो शर्मसारी ऐं ग़ुलामी मां असां जेको आहे सो ॿाहिरि निकिरंदासीं. इवेंचुअली पाण जर्मन्स जा जेको आहे सो नाज़ीन जा ग़ुलाम थी बीठा, इवेंचुअली पाण पपेट रूलर थी वियो ऐं इवन पंहिंजो मुल्क छॾे भॼण ते मजबूर थी वियो. त उन खे रस्ते ते रोके करे उन खे कंहिं रोड जे किनारे ते गोलियूं हणी मारिजी जेको आहे सो मारियो वियो. ठीकु आहे, सो इन सां ॾिठो वञे थो त हीअ माना फैशिस्ट डॉक्ट्राइन आहे त हिकिड़ी टोटेलिटेरियन स्टेट जेके हर शइ में रियासत हूंदी, रियासत खां ॿाहिरि का बि शइ न हूंदी, ऐं जेको आहे सो रियासत जंग बि विढ़ंदी, रियासत उहा जेको एम्पायर बि कंदी. फैशिज़म माना इन शइ में आहे त एम्पायर थिए, हिकिड़ी वॾी एक्सपेंशन ते, हिकिड़े नेशन, हिकिड़े क़ौम जी उनजी ताक़त ऐं उनजी रीबर्थ जी निशानी आहे. ठीकु आहे, त उनजी एनर्जी जी निशानी आहे. त जेके बि क़ौमूं हूंदियूं आहिनि जेको सदियुनि जी जेका ग़ुलामी खां पोइ जॾहिं राइज़ कंदियूं आहिनि, हमेशह उहे साम्राज्य हूंदियूं आहिनि, हुननि में हिकिड़ी टेंडेंसी हूंदी आहे त हू वधंदियूं आहिनि. ठीकु आहे, सो ऐं फैशिज़म टोटेलिटेरियन आहे. इंडिविजुअल जी उन इंडिविजुअल जा मफ़ाद तंहिं वक़्त ताईं क़ीमती आहिनि जेसि ताईं हू रियासत जे मफ़ाद सां ॻंढियल आहिनि. जॾहिं रियासत जे मफ़ाद खां हू जुदा थियनि था पिया, सो उहो इंडिविजुअल जेको आहे सो फैशिज़म उन जे ख़िलाफ़ु आहे, इंडिविजुअल जे ख़िलाफ़ु आहे. ऐं दैट्स वाइ लिबरलिज़म जे ख़िलाफ़ु आहे. लिबरलिज़म इंडिविजुअल खे चए थी पई. हाणे लिबरलिज़म तंहिंजी हुई त लिबरलिज़म चवंदी इंडिविजुअल फ्रीडम, हाणे उन खे त डिबंक कयो आहे. ठीकु आहे, त इंडिविजुअल जी को बि अहमियत न आहे, रियासत जी अहमियत आहे. ठीकु आहे, ऐं रियासत उहे जेके एसेंशियल एलिमेंट्स आहिनि, राइट्स आहिनि, लिबर्टीज़ आहिनि, उहे ॾिए थी पई. ईअं न आहे त इंडिविजुअल खे हर शइ ॾेई छॾे. जेकॾहिं इंडिविजुअलिज़म ते घणो फोकस कयो वेंदो, पोइ रियासत उहो टुकड़ा टुकड़ा थी वेंदी. हर माण्हू सिर्फ़ु पंहिंजो मफ़ाद सोचींदो, रियासत न थींदो. हीअ उनजी क्रिटिसिज़म आहे लिबरलिज़म ते. सोशलिज़म ते हू जेको आहे सो क्रिटिसिज़म कंदा त सोशलिज़म क्लास घणो करे थी, क्लास डिफरेंस उहो क़ौम जे नुक़्ते नज़र सां ॾिसे ई नथी त हिकिड़ी क़ौम आहे. हू क्लास जे बेस ते, मफ़ादात जे बेस ते, मुआशी मफ़ादात जे बेस ते मुल्क खे जुदा करे थी पई, नेशन खे डिवाइड थी करे. त दैट्स उनजी जेका आहे सो क्रिटिसिज़म हुई. जमहूरियत ते बि इहा क्रिटिसिज़म हुई त जमहूरियत में माण्हुनि खे ख़बर नथो पए. ठीकु आहे, अहिड़ा माण्हू माण्हुनि खे मैनिपुलेट करे, ठीकु आहे, ऐं अचनि था पिया, पावर में अचनि था पिया, ऐं माण्हुनि जो त काई रियल से ई न आहे. माण्हू त को रियल उन जी पार्टिसिपेट करे ई नथो. उहे कुझु इलीट माण्हू अची हुकूमत ते कब्ज़ो करनि था पिया. ठीकु आहे, ऐं हू बसि पंहिंजा मफ़ादात ऐं आर्ज़ी तौर ते बसि हू करनि था पिया. ठीकु आहे, ऐं उन जो उहे जेके जमहूरियत आहे उहे रियासत जी फलाह ऐं बहबूद लाइ उन लाइ कमु करे ई नथी. त उहो इहे उन जी क्रिटिसिज़म्स हुयूं. ठीकु आहे, सो हाणे हीअ डॉक्ट्राइन ऑफ फैशिज़म हुयो. हाणे अॼुकल्ह जे ज़माने में बि फैशिज़म जो ज़िक्र कयो वेंदो आहे, पर जॾहिं फैशिज़म जी ॻाल्हि कई वेंदी आहे त उन में इहो चवंदो आहे त ईअं न आहे त उहो इटैलियन फैशिज़म आहे, बल्कि उन जा जेके मेन कैरेक्टरिस्टिक्स आहिनि उन्हनि जी जेका अॼुकल्ह असां मैनिफेस्टेशन जिते जिते ॾिसंदा आहियूं त पोइ चवंदा आहियूं त यार हीअ फैशिज़म आहे. जीअं हिते जंहिंखे असां चवंदा आहियूं जेनेरिक फैशिज़म. ठीकु आहे, फैशिज़म त असल इटैलियन आहे कॉन्सेप्ट आहे. फैशिज़म चवंदा असां इटली ॾे रेफर कयूं था, पर जेनेरिक फैशिज़म उहा जेका आहे अची वेंदी. त उन में इहे आहिनि त जंहिंमें एक्सट्रीम नेशनलिज़म हुजे. ठीकु आहे, ऐं जंहिंमें रियासत हर इंडिविजुअल सोशल ऐं हर एस्पेक्ट ते क़ाबिज़ आहे ऐं कंट्रोल करण जी कोशिशि करे थी पई, तव्हांजी ज़ाती ज़िंदगीअ ते, एजुकेशन ते, मुआशी उन ते. ठीकु आहे, मुआशियत ते, हर शइ ते कंट्रोल करे थी पई, मीडिया ते सेंसरशिप करे थी पई. सो उहे असां चवंदा त हीअ जेको आहे सो आहे जेको आहे सो फैशिज़म आहे. ऐं हिकिड़ो सोशल रेडिकलिज़म, मुआशरे खे रेडिकलाइज़ कयो वञे थो पियो, जीअं नाज़ी जर्मनी में थियो. ठीकु आहे, हिकु मुआशरे खे हिकु तबिके ख़िलाफ़ु, ज्यूज़ जे ख़िलाफ़ु मोबिलाइज़ कयो वियो हो. जीअं फैशिस्ट इटली में सोशलिस्ट्स हुया या जेके बि लिबरल्स हुया उन्हनि ख़िलाफ़ु हिकिड़ो मोबिलाइज़ कयो वियो ऐं पॉलिटिकल कल्चर रेडिकलाइज़ करे कई वई. ठीकु आहे,
इन सां गॾु जेको आहे सो पॉलिटिकल कल्चर नओं ठाहियो वियो, हिकिड़ी नेशनल यूनिटी ठाहिण जी कोशिशि कई वई, ऐं हिकिड़ो पॉलिटिकल स्टाइल जंहिंमें हिकिड़ो लीडर आहे, हिकिड़ो कैरिज़मेटिक लीडर आहे, ऐं उहो ई सभु कुझु आहे, उहो जीअं कंदो असां उन जे पोइ हूंदासीं। पोइ उन लाइ नाला एज सच एज फ्यूरर, डिड्यूस, अहिड़ा नाला बि मुतारिफ़ कया वेंदा, माना असांजो लीडर, असांजो जेको आहे सो हुकमरान, अहिड़ा नाला यूज़ कया वेंदा। जेकॾहिं इहे शयूं कैरेक्टरिस्टिक्स असां ॾिसंदा आहियूं कंहिं जॻह ते, पोइ असां चवंदा आहियूं त यार हीअ जेको आहे सो फाशिज़म आहे। हाणे पाण मां चई वियुसि त उन जी जेका फाशिज़म ऐं जेका इटली में उन जा जेके असरात थिया उन ते ॾिसंदासीं। हाणे सभ खां पहिरियों जेको मेन उन जो डॉक्ट्राइन जो हिसो हो त टोटैलिटेरियन स्टेट, जंहिंमें रियासत हर शइ ते क़ाबिज़ हुजे, उहो डॉक्ट्राइन हो त ओड़े हिसाब सां जेको फाशिज़म हुयो टोटली फेल थियो। ठीकु आहे। छा जेका आर्मी जेको मेन जुज़ आहे उहो किंग जे अंडर हुई, आर्मी फाशिस्ट न थी कॾहिं बि। ठीकु आहे। पुलिस बि पंहिंजे इंडिपेंडेंटली हले पई, तव्हांजो जेका ब्यूरोक्रेसी हुई उन में को अहिड़ी काई चेंज न कई वई। हा, इहो लाज़मी हो त हर माण्हू फाशिस्ट पार्टी जी मेंबरशिप हुजे हर वटि, बसि इहो हुयो। पर फाशिज़म जे डॉक्ट्राइन जा फॉलोवर्स उहे न हुआ, न ब्यूरोक्रेसी हुई, न फ़ौजी हुआ, न पुलिस वारा, हर माण्हू पंहिंजी ड्यूटी हल्की फुल्की करे थो पियो। ठीकु आहे। ऐं इहो थिए पियो। इवन जेका माफ़िया हुई, सिसिलियन माफ़िया, उहा बि जेका आहे जंहिंखे मुसोलिनी चवंदो हो त असां उनखे एलिमिनेट करे छॾियो आहे, उहे रियासत खां ॿाहिरि कमु नथा करे सघनि, उहे बि एलिमिनेट न थियल हुई, उहे बि अंडरग्राउंड हली वई। ऐं जॾहिं वरी उहो मुसोलिनी आहे फाशिस्ट हुकमरानी ख़तमु थी वई, हुकूमत ख़तमु थी वई, त उहे वरी रीसर्फेस करे आया। ठीकु आहे। ऐं इन सां गॾु जेके स्क्वाड्रिस्टी जेके हुया ब्लैक शर्ट्स, जेके हिटलर जे एसेस सां कंपेयर कयो वेंदो आहे, इहे शुरू वारे 2-3 सालनि में हिन पावरफुल हा। ठीकु आहे। ऐं इहे बि डिसेंट्रलाइज़ तरीक़े सां हुया, जेके सोशलिस्ट खे, कम्युनिस्ट खे धमकाईंदा हुआ, इंटिमिडेट कंदा हुआ। पर जॾहिं हिटलर उन मुसोलिनी हुकूमत में आयो, पोइ हिन जी पावर्स पाण डिक्रीज़ कयूं वयूं। मुसोलिनी पाण चए पियो, हाणे जॾहिं फाशिज़म जी हुकूमत अची वई आहे, हाणे वायलेंस जी को ज़रूरत न आहे, हाणे अहिड़े तबिकनि जी जेके हस्कारी शैतानी करनि थियूं पियूं, हाणे इन्हनि खे जेको आहे सो रोकियो वञे, लगाम ॾिनो वञे। ठीकु आहे। सो उनखे लगाम ॾिनो वियो। हा, हिकिड़ी सीक्रेट पुलिस जेका हर डिक्टेटरशिप ठाहींदी आहे, उहा उन ठाती, जंहिंजो मक़सदु पंहिंजे अपोनेंट्स खे सभिनी खे कंट्रोल में रखणु, उन्हनि खे माराइणु या वग़ैरह वग़ैरह इहो करणु। ठीकु आहे। पर हिकिड़ी लार्ज बेस ते हिकिड़ी जेका मिलिशिया, प्राइवेट मिलिशिया जेको हूंदी आहे, उहा हिटलर जी जेका सो उन जे पावर्स उन कटिंग हुई, उहा एज़ अ फॉर्मेलिटी हुई। ठीकु आहे। एट द सेम टाइम जेको मुसोलिनी जी पंहिंजी पावर्स हुयूं, उहे फुली सेंट्रलाइज़ टोटलिटेरियन एब्सोल्यूट न हुयूं। ठीकु आहे। मुसोलिनी तव्हां ॾिसंदो त फाशिस्ट काउंसिल हुई, उनखे इवन ॾिसो न, उनखे पाण हिटलर खे आख़िर ताईं कंहिं न हटायो, उहो पाण ख़ुदकुशी कई। पर मुसोलिनी जॾहिं इटली सफ़ा ग़लति तरीक़े ते वञे पियो, ग़लति दग ते वञे पियो, ऐं त पोइ उतां जा जेके फाशिस्ट काउंसिल गॾु थी उन रेज़ोल्यूशन पास कयो, ऐं किंग उनखे हटाए छॾियो। ऐं हटाइण इन करे ईज़ी हो त न मुसोलिनी वटि आर्मी कंट्रोल में हुई, न पुलिस कंट्रोल में हुअसि, ऐं न जेको आहे सो कोई उन जा पंहिंजे पार्टी कोई कंट्रोल में, न उनजा कोई पंहिंजा पार्टी वर्कर्स आहे। ठीकु आहे। सो हे एतिरियूं चेक्स हुयूं मुसोलिनी जे पावर ते, जेको उनखे टोटलिटेरियन सिस्टम, माना ही गेट कीपिंग हुई एतिरी। त उनजे पंहिंजे पार्टी जा बि मेंबर हुया जेको उन ते कंट्रोल कयूं बीठा थोरो कंहिं हिसाब सां। त मुसोलिनी कंप्लीट कंट्रोल कॾहिं बि एक्सरसाइज़ न करे सघियो। ऐं पंहिंजे ताक़त लाइ, पंहिंजे हुकूमत लाइ मुसोलिनी लैंड ऑनर्स, इंडस्ट्रियलिस्ट, बिज़नेस क्लास, इन्हनि जे सभिनी जे सपोर्ट ते हुयो। जेके लोकल लेवल ते मुसोलिनी खे सपोर्ट कंदा हुआ, फंड्स प्रोवाइड कंदा हुआ। ठीकु आहे। ऐं इवन मुसोलिनी जा जेके ब्लैक शर्ट्स हुआ, उहे लोकल लेवल ते इहे ई माण्हू ऑपरेट कंदा हुआ। ठीकु आहे। सो मुसोलिनी न हो त हर शइ सेंट्रलाइज़ कयूं बीठो, पर लोकलाइज़ थियल हुई, त लोकल जेके फाशिस्ट हुए उहे पंहिंजे हिसाब सां किसे खे हलाइनि पियो। सो मुसोलिनी जी पावर हिते हुई न। सो मोस्टली जेके हिस्टोरियंस आहिनि उहे एग्री कंदा आहिनि त जेके इटैलियंस डिड नॉट इंटरनलाइज़ फाशिस्ट वैल्यूज़। हा, ख़ौफ़ज़दा हा, को माण्हू जेको आहे सो उन ख़िलाफ़ु आवाज़ु नथो उथारे सघे, या प्रेस सेंसरशिप हुई, ऑपरेशन घणो हुयो, पर ईअं न आहे त सॼी सोसाइटी फाशिस्ट थी वई, सभु जज़्बे खां सरशार थी विया त असां सभु फाशिस्ट आहियूं, लीडर जे पोयां, ईअं को बि न थियो। ठीकु आहे। इवन मुआशिरे खे चेंज करण लाइ हिटलर ॿारनि जी हिकिड़ी ऑर्गेनाइज़ेशन, सॉरी हिटलर जो चवां थो, मुसोलिनी बलीला नाले हिकु ॿारनि जी ऑर्गेनाइज़ेशन हुई, जंहिंमें 7-8 सालनि खां वठी 14 साल जा ॿार उन जा मेंबर हूंदा हुआ, जेके रिक्रिएशनल एक्टिविटीज़ कंदा हुआ। उन्हनि जो ओथ जो हिसो हो त बाबू चवंदा त असां पंहिंजे लीडर ड्यूस जी लॉयल्टी उन खे ॾियूं था पिया, वग़ैरह वग़ैरह। इन सां गॾु डोलोफो मोरा हिकिड़ो आफ्टर वर्क ऑर्गेनाइज़ेशन हुई, त जेके माण्हू कमकार खां ऑफिसनि खां मोटी ईंदा हुआ, त उन जी मीटिंग्स में पार्टिसिपेट कंदा हुआ। पर उन मीटिंग्स में कोई उन में फाशिस्ट वैल्यूज़ इंटरनलाइज़ न थी सघी। उहे रिक्रिएशनल एक्टिविटीज़ कराईंदी हुयूं, पिकनिक ते, स्काउटिंग ते हलिया विया, पिकनिक्स ते हलिया विया, घुमण फिरण हलिया विया, कंहिं अहिड़ो कोई ड्रामो रचायो, कोई अहिड़ो कुझु कयो। ठीकु आहे।
सो प्रोपेगेंडा बि हूंदी, पर इहे इन्हनि कोई सोशल रीऑर्गनाइज़ेशन ख़ासि तौर ते न करे सघिया, ठीकु आहे। सो गवर्नमेंट फाशिस्ट हुई, ऑपरेशन बि हुयो, पर मुआशिरो इटालियन फाशिस्ट न थियो कॾहिं बि। ऐं इहो ई रीज़न आहे त जॾहिं मुसोलिनी जी फाल आई त सो सॼो मुआशिरो उन जे ख़िलाफ़ु थी बीठो, ऐं उन खे पोइ जॾहिं उनजी लाश पिटी कई त माण्हुनि उन खे लतियूं हयूं आहिनि वग़ैरह वग़ैरह, ऐं त इहो कयूं आहिनि। हाणे ॾिठो वञे त इहे ई शयूं जेके आहिनि सो जेके शुरू में 10 साल मुसोलिनी जी हुकूमत हली, हिटलर त 10 साल बाद आयो न, तो हिटलर इन शयुनि खे ॾिसे पियो त कहिड़ी शयूं हलनि पियूं। ऐं जॾहिं मुसोलिनी लिखियो न डॉक्ट्राइन ऑफ फाशिज़म 32 में हिटलर जी हुकूमत आई, तो हिटलर खे ठहियल ठुकियल हिकिड़ी शइ मिली, उन जी कमज़ोरी बि उनखे ख़बर हुयूं, उन जी स्ट्रेंथ्स बि ख़बर हुयूं। सो हिटलर उन खे मॉडिफाई कयो। हिटलर बि फाशिस्ट हुयो, पर हिटलर जी फाशिज़म उहो मॉडिफाइड एंड इम्प्रूव्ड वर्जन हुई। हिटलर जो हिकिड़ो टोटेलिटेरियन फॉर्म ऑफ गवर्नमेंट आंदो, हिटलर जेको आहे उन खे सही माननि में जेको इम्प्लीमेंट कयो, चवंदा आहिनि थ्योरी ठाही मुसोलिनी, पर उन खे सही इम्प्लीमेंट उहो हिटलर कयो आहे। सो हैना एरेंट जेको जंहिं ओरिजिन ऑफ टोटेलिटेरियनिज़म लिखियो आहे, उहा बि इहा ॻाल्हि कंदी आहे त जेको हिटलर जेको मुसोलिनी हो न, उन खे तव्हां चई सघो था हिकिड़ो पुलिस स्टेट आहे, या चई सघो था पिया हिकिड़ो नेशनलिस्ट डिक्टेटरशिप आहे, पर उन खे तव्हां कॾहिं नथा चई सघो त हिकिड़ो टोटेलिटेरियन डिक्टेटरशिप हुई। छा जेका मुआशिरो फाशिस्ट न थियो, ऐं फाशिस्ट गवर्नमेंट हुई, ऐं टोटेलिटेरियन मतिलबु त रियासत खे या हिटलर मुसोलिनी खे कंप्लीट पावर्स बि न हुयूं, फ़ौज उन जी न हुई, किंग उन ते मथे बीठो हो, ऐं उन जी फाशिस्ट काउंसिल हुई जेको उन ते मुख़्तलिफ़ टाइमनि ते मुख़्तलिफ़ उन ते चेक्स विझंदा आया, ठीकु आहे। सो दैट्स वाई उन जी बिकॉज़ उहा पावर हू ऐं मुआशिरे में उहो एॾो प्रोपेगेंडा न करे सघियो। ऐं हिकिड़ो इहो बि रीज़न आहे त सदर्न इटली, छा जेको उहो रूरल हुयो, डेवलप न हुयो, रोड रस्ता न हुआ, त सदर्न इटली त मोस्टली फाशिस्ट इन्फ्लुएंस खां ई ॿाहिरि हुयो, ठीकु आहे। जेके पेजेंट्स हुआ, जेके हारी हुआ, उहे त पेजेंट्स में इंट्रस्टेड ई न हुया। जेतिरी घणी फाशिज़म हुई उहा नॉर्दर्न इटली में ई हुई। दैट्स वाई तव्हां ॾिसंदो त नॉर्दर्न इटली ईज़िली हिटलर उन खे जेको आहे सो इन्वेड करे वियो, ऐं सदर्न इटली खे वरी जेके अलाइज़ इन्वेड कया, ऐं मुसोलिनी खे नॉर्दर्न इटली जो पपेट रूलर बणायो वियो, ठीकु आहे। सो इहो आहे त फाशिज़म जे आइडियाज़ मुआशिरे में एतिरा कोई पॉपुलर हुया न, माण्हू बसि फॉर्मेलिटी तौर पर फाशिज़म जे जेके यूनियन हुयूं उन जो हिसा हुआ, ऐं इकोनॉमिक उन जा हिसा, उन्हनि ग्रुप्स जा, आफ्टर वर्क जा, पंहिंजी प्रोटेक्शन लाइ हर माण्हू चवंदो त इन जो हिसो थियूं था पिया। पर को बि माण्हू, को बि जेका इटालियन पब्लिक हुई, उहा मोटिवेटेड न हुई त हीअ असां फाशिस्ट आहियूं, हू जज़्बे सां डेडिकेटेड एंड कमिटेड टू द फाशिस्ट काज़ न हुआ, ठीकु आहे। सो दैट्स वाई इहो त फाशिज़म एॾो टोटेलिटेरियन डिक्टेटरशिप मुसोलिनी जी न हुई। दैट्स वाई असां जॾहिं बि टोटेलिटेरियन जी एग्ज़ाम्पल वठंदा आहियूं, असां हिटलर जी वठंदा आहियूं, ऐं पोइ असां जेको आहे स्टालिन जी वठंदा आहियूं। इहे जेके आहिनि उन जे क्राइटेरिया ते पूरो बीहंदियूं आहिनि। पर मुसोलिनी जी जेका हिकिड़ी आम डिक्टेटरशिप हूंदी आहे फ़ौजियुनि जी, जीअं फ्रैंको जी डिक्टेटरशिप हुई, या जेके बि डिक्टेटरशिप थियूं हिकिड़ी आम डिक्टेटरशिप हुई, जंहिंमें पावर जेको आहे उन खे एक्सरसाइज़ कयो, जंहिंमें फ्रीडम ऑफ स्पीच न हुजे, जंहिंमें पार्लियामेंट्री गवर्नमेंट न हुजे, जमहूरियत न हुजे, इलेक्शन्स न हुजनि। सो इहा हिकिड़ी डिक्टेटरशिप आहे जेको मुसोलिनी जी बि हुई। मुसोलिनी बि हिकिड़ी पुलिस स्टेट हुई, बसि जंहिंमें पुलिस हर माण्हू खे धमकाए थी पई, ठीकु आहे। उन में मेजर पेनल्टीज़ बि इहे ई हुयूं त उन खे एक्ज़ाइल करे छॾंदा हुआ, या कढे छॾंदा हुआ, या जेल ईंदी हुई। न की हिटलर वांगुरु हिकिड़ी अहिड़ो मुआशिरो जंहिंमें जेको माण्हू माज़ूरा बि उन खे मारे छॾंदा हुआ कंसंट्रेशन कैम्प में, जेको माण्हू पोड़ुआ बि मारे छॾंदा हुआ, जेको जीवा बि मारे छॾींदा हुआ, उहा हिकिड़ी कंप्लीट टोटेलिटेरियन एब्सोल्यूट डिक्टेटरशिप उहा हिटलर जी हुई, जंहिं ते पाण नेक्स्ट वीडियो में ॻाल्हि कंदासीं। इहो आहे त हीअ अॼु असां मुसोलिनी खे पढ़ियो, उन जी आइडियोलॉजी खे पढ़ियो, ऐं कीअं उन जो जेको डॉक्ट्राइन ऑफ फाशिज़म छा हो, ऐं आया कि हू कामयाबु थियो या न थियो, उन जी हुकूमत कामयाबु थी या न थी, जेके उन जा ऑब्जेक्टिव्स आहे, जेको पाण प्रूव कयो आहे मुसोलिनी जा जेके बि ऑब्जेक्टिव्स हुया, उहो उन सभिनी खे अचीव न करे सघियो, बल्कि उन जो अपोज़िट अचीव कयो। उन ग्लोरी हासिलु न करे सघियो, बल्कि अञा मज़ीद सबऑर्डिनेशन ऐं इंस्लेवमेंट आंदी इटली लाइ, ऐं इकोनॉमी जी डोमेन में उहो तरक़ी न करे सघियो। उन कॉर्पोरेटिज़म आंदी ऐं कॉर्पोरेट्स ठाहिया, पर उहे बि इकोनॉमी खे चाढ़े न सघिया। हिटलर जे दौर में मुसोलिनी जे दौर में प्रोडक्टिविटी उहा तमामु डाउन हली वई, सो इकोनॉमी बि सुठी न थी, जंहिंजे करे बि माण्हू में बि एॾा एम्बिशियस या एॾा डेडिकेटेड न हुया, कमिटेड न हुया टू फाशिज़म। पर इन एनी वे जेको आहे उहो फाशिज़म हुयो, उहो अल्टीमेटली वञी फेल थियो। पर अॼु ताईं फाशिज़म जेका आहे सो इलाही डिक्टेटर्स जी हिकिड़ी मोटिवेशन हूंदी आहे, मुसोलिनी इलाही डिक्टेटर्स जी मोटिवेशन हूंदी आहे, ऐं उन जा जेके आइडियाज़ आहिनि, उन जो जेको स्ट्रेटजी हुई, उहा अॼु बि इलाही डिक्टेटर या इलाही गवर्नमेंट्स थ्रू आउट द वर्ल्ड उहो उन खे एक्सरसाइज़ कंदियूं आहिनि। ऐं नेक्स्ट एपिसोड इंशाल्लाह असां हिटलर ते कंदासीं। महिरबानी।